अउ आप मिलके सुंदर भगवान भागवत महापुराण के आरती करथन। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। भागवत महापुराण की जय। कृपा की जो होटी ना, आदत तुम्हारी। कृपा की जो होटी ना, आदत तुम्हारी, तुझमें ही रहती है अदालत तुम्हारी, तुझमें ही रहती है अदालत तुम्हारी। कृपा की जो होती ना आदत तुम्हारी, कृपा की जो होती ना आदत तुम्हारी, तो सुनी ही रहती अदालत तुम्हारी, तो सुनी ही रहती अदालत तुम्हारी। श्री राधे। न होते हम मुजरिम, न होते तुम हाकिम, न होते हम मुजरिम, न होते तुम हाकिम, न घर घर में होती है हिफाजत तुम्हारी, न घर घर में होती है हिफाजत तुम्हारी। न होते हम मुजरिम, न होते हम हाकिम, न होते हम मुजरिम, न होते हम हाकिम, न घर घर में होती इबादत तुम्हारी, न घर घर में होती इबादत तुम्हारी। कृपा की जो होती ना आदत तुम्हारी, कृपा की जो होती ना अदालत तुम्हारी, तुझमें ही रहती है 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 अदालत तुम्हारी। बोल उमापति महादेव की जय। बोले भागवत महापुराण की जय। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। ॐ यानि कानि चापापानि जन्मान्तराणि तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणायां पदे पदे। बोलिए राजा रामचंद्र की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। ॐ श्री गणेशाय नमः। विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगत्पितामह नागनानाय श्रुतयज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते। सुमुखचैकदन्तस्य कपिलो गजकर्णकाः धूम्रकेतुर्भालचन्द्रो गणाध्यक्षो गजाननः। द्वादशैतानि नामानि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे अथा गणनामत्वा गणपतिर्गुं नमामि। प्रियनामत्वा प्रियपतिर्गुं नमामि। निधिनामत्वा निधिपतिर्गुं नमामि। वसो मम अहं जाने गर्भस्म गर्भस्य प्रिये। गजाननं भूतगणादिसेवितम्। कपीसजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकम्। नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमो नमस्तुते। जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमो नमस्तुते। ॐ कृष्णाय वासुदेवाय देवकीनंदनाय च नंदगोकुलगोपकुमाराय गोविंदाय नमो नमस्तुते। प्रणवो पवन कुमार खलबल पावक ज्ञानधनः जासुहृदयागार बसहि राम सन चापधनः। अतुलित बल धामम भीम शैलाम देहम दनुज वंदितानं ज्ञानीनामाग्रगण्यम सकल गुण निधानम वारणानामधीशम रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि। गोस्वारि कृत्वारीशम मत्सकृतम राक्षसम रामायण महामाला रत्नम् वंदे नीलांजनम्। अंजनानंदनं नीरं जानकी शोकनाशनम्। कपीशहंसाहंसनं वंदे लंकाभयंकरम्। उल्लंघ सिंधो सलीलं सलीलं यः शोकवह्निं जनकात्मजायावह। आदाव तेनैव दादलंकां प्राणिराञ्जवं। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। वातात्मजं वानरयक्षमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। बोलिए राजा रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। सब माता मन से निवेदन कि आप अपन अपन स्थान पे बैठ जाओ। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। अधुरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं वचनं मधुरं चरितं मधुरं वसनं मधुरं वलितं मधुरं चलितं मधुरं भ्रमितं मधुरं मधुराधिपते रखिलं मधुरं मधुराधिपते रखिलं मधुरं वेणोर्मधुरो रेणोर्मधुरः पाणिर्मधुरो गावो मधुर नित्यं मधुरं तं माधुरं कमलं माधुरं मधुराधिपतेरखिलं माधुरं मधुराधिपतेरखिलं माधुरं। गोपा मधुरा गावो मधुरा युक्तं मधुरं सूक्तं मधुरं दृष्टं मधुरं सृष्टं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं। गोपा मधुरा गावो मधुरा यष्ठीर्मधुरा सृष्टिर्मधुरा ललितं मधुरं फलितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। परम आदरणीय सम्माननीय परीक्षित जी महाराज, परम आदरणीय सम्माननीय परायणकर्ता पंडित जी महाराज, परम आदरणीय सम्माननीय संगीत पक्ष में बैठे दादाजी मन एवं युवा साथी, परम आदरणीय सम्माननीय आप समस्त ग्रामवासी ग्राम कसही के, ग्राम काटाडीह के आप जम्मो बड़े बुजुर्ग सियान मन ला कोटिशः साधुवाद प्रणाम करत, भक्ति स्वरूपा मई करुणामयी महतारी मन ला, बहिनी मन ला, युवा साथी मन ला जय जोहार करत, नान्हे नान्हे लोग लइका परमपिता परमेश्वर सच्चिदानंद भगवान के पतित पावन कथा, मुक्तिदायिनी कथा, आनंददायिनी कथा ला सुनिया आप सबो बाल गोपाल के चरणारविंद में कोटिशः साधुवाद प्रणाम हे। ध्वनि प्रसारण के माध्यम से जेकर कर्ण में कान में कृष्ण चर्चा राम चर्चा यदि सुनावत होही तब आप सब जीव ला व्यासपीठ द्वारा आमंत्रण हे, अनुग्रह हे। यदि आप घरेलू कर्म से, संसारिक कर्म से निमित्त हो गे हो तब अपन आत्मा ल परमात्मा राम में मिलाए बर भगवत मंच पे आए के अपार कृपा करहू। या सब विश्वास सुंदर में व्यासपीठ में बैठ के करथंव। अथक प्रयास के बाद में ग्राम काटाडीह में सुंदर यादव परिवार के द्वारा केवल अउ केवल भगवत कथा के मंच सजिस। एला हम अउ आप ला मिलके सफल बनाना हे। इही आशा विश्वास में करथंव कि आप सुंदर मोला 9 दिन कर समय दुहू अउ महू अपन सुंदर जे भीतर ज्ञान भरे हे तेला आप सबो ला दे के बांटे के प्रयास महू करहूं, ये आशा विश्वास में करथंव। चलो हम अउ आप कहाँ रहेन कथा में चलथन। साथ ही साथ अउ निवेदन कर दंव, मोर जतेक भी वीडियो ल देखइया मोर भाई बहिनी मन हे, युवा साथी मन हे, आप सबो झन ला राधे कृष्णा। भगवान ठाकुर जी करे आप सबो झन के जीवन में अपन कृपा ल सदैव बना के रखे, आशा विश्वास में व्यासपीठ में बैठ के करथंव। आप सबो झन से निवेदन कि आप जे भी भाई बहिनी मन मोर ये वीडियो ला सुनत हो, ये भागवत ला सुनत हो वीडियो के माध्यम से, तब आप सबो झन ला कोटिशः साधुवाद प्रणाम करत हंव। साथ ही साथ आप मन ला निवेदन करंव कि आप सुंदर ये मोर भागवत कथा के वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू, जतका हो सके ततका आप सुंदर शेयर करे के प्रयास करहू, ये आशा विश्वास मैं करथंव। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय, उमापति महादेव की जय। चलो हम आप कहाँ रहेन, वो कथा में चलथन। आज के कथा कथे का, ये कथा में हम आप सुंदर चिंतन करथन। आज के कथा काय कथे, ये कथा में हम अउ आप चलन, आप सबो झन ल मैं लेके ये कथा के भीतर जाव कि आज की कथा का कथे। बोलो उमापति महादेव की जय। बोल पवन सुत हनुमान की जय। हम आप कल कहाँ रहेन, कथा में चले के प्रयास ल करथन। कल हम आप देखेन कि कैसे भगवान कृष्ण जे रहत हे, गोकुल में जन्म लेके आथे। ओतका बेर ले एहू पानी नइ गिरत रहिस हे, है नी? घाम उए रहिस हे। ठउका मंच में पहुंचबे तहान कोन जनी भगवान के काय मर्जी हे, है नी? पानी छन गिरथे। ओतका बेर ले घाम उए रहिस हे, है नी? अब काली अब भगवान जनम रहिस त गिरिस ते गिरिस गा, है नी? अब आज ओकर लीला हे त काबर गिरत दादा? अइसे कथा में, है नी? आजो गिरत हे। ओहो। त कल हम आप सुनेन का कि भगवान कृष्ण के जन्म होइस, अउ जन्म होय के उपरांत नंद बाबा जे रहत हे, ओकर घर में जाके सुंदर भगवान जन्म लेथे। यहाँ तक के कथा ल हम आप कल सुनेन कि किस प्रकार वसुदेव जी महाराज के पत्नी देवकी माता के गर्भ में भगवान आइस, अउ गर्भ में आए के बाद वसुदेव जी महाराज सुंदर ओला गोकुल पहुंचाथे। अउ गोकुल पहुंचाए के बाद में जइसे भगवान गोकुल पहुंचिस, तब भगवान गोकुल में पहुंचे के बाद कथा ए कथे, नंद बाबा सपना देखत, कथा ए का कहत, कथा ल हम आप समझे के प्रयास करन। कथा ए कथे, नंद बाबा जे हवे ते सुंदर देखत का सपना में कि लाला जे हवे ते ह मोर घर जन्म लेके आहे। अब एक सुंदर भगवान के स्वरूप के दर्शन नंद बाबा अपन सपना में ही करथे, कथा ए कथे। सपना में ही भगवान के ओह दर्शन करिस, अउ सपना में दर्शन करे के बाद सुबह सुबह जब नंद बाबा गइया मन के सेवा करे बर जब जाथे, तब गइया मन के सेवा करे बर जब जाथे, तब दौड़ी दौड़ी एक दासी आथे, अउ दौड़ी दौड़ी दासी आए के बाद में निवेदन नंद बाबा से करे ल धरलिस कि बाबा, आपके घर एक सुंदर श्याम सलोना बालक जन्म लेके आहे। चल बाबा चल, सुंदर एक बालक जन्म लेके आहे। जब ये बात ल सुनिस नंद बाबा, तब बात ल सुने के बाद में नंद बाबा जे रहय ते सुंदर दौड़त दौड़त जाथे, अउ लाला जे रहय ते सुंदर गले से लगाथे। लगाए के बाद में कुछ समय बीतथे, कथा ये कथे, बीते के बाद में जइसे कुछ समय बीतिस त भगवान शिव जी घलो, अब परमात्मा राम जन्म ले हे कि जब जानिस, तब भगवान शिव भी मन में सोचिस कि चल कहीं न कहीं मोला जाना भगवान के पास चाहिए। काबर जब जब वो जन्म ले हे तब तब मैं गे हों, तब चल ए दरी भगवान कृष्ण के जन्म लेके आए हे, तब मोला जाना चाहिए। ए बाबा सोचत भूत भावन भोलेनाथ, अब भगवान जे रहय ते सुंदर भगवान कृष्ण के दर्शन करे बर जाए के मन में एक विचार बनिस। अब विचार बनाए के बाद भगवान शंकर सोचे लग गे कि जाऊं ते जाऊं कइसे, जाहूं वहां तक तो ठीक हे, लेकिन जाऊं ते जाऊं कइसे, अइसे वो सोचत हे। पहिली का हे, इसने पानी वानी गिरे ना, तब वो सब झन हा आगी बारे, नी बारे? हाँ, वो आजकल गैस के जमाना आ गे हे, है नी? अच्छा, तुमन मोला एक ठन चीज बताओ तो, तुमन ला पूछथंव मैं, हाँ, खाना वाना जइसे कि बनाथव, त भोग कामे लगाथव? खाना वाना जइसे कि बन गे, त भोग कथव, कामे लगाथव? आई? ये दादा, गैस में, ओहो। तो ही मैं लगाथंव, जय हो गैस माता, अइसे। पहिली सबो घर चूल्हा रहय, नइ रहय पहिली? त पहिली सबो घर चूल्हा रहय, छेना लकड़ी रहय, तब आगी में डाले, ए दे मैया, तोर नाम से कि अलग से निकाल के, तब अब सबो घर गैस होगे, कहाँ चूल्हा पाबे काकरो घर, है नी? वो 10 मिनट में खाना बन जात सबो घर, 10 मिनट नइ लागत हे, तब उही में लगाथंव, जय गैस माता, अइसे, है नी? चूल्हा में लगाबे त एक बार समझ में ही, लेकिन गैस में अब लगात हे। तब इसने बरोबर एक झन सियनहा होइस, जाने? सियनहा, अउ नवा नवा बहू आय रहय ओकर घर, सियनहा घर का। अउ नवा नवा बहू आय रहय ना, तब करिस का हे, ममा रहय ओहा, सियनहा जे रहय ना, ते ओहा नवा बहू के ओकर ममा रहय, जाने? तब ममा मन ला छू के पाँव नइ परे कथे, यानी न छू के ओला जल नइ दे कथे, न भोजन भी नइ दे कथे, छू के ममा ससुर ला दुरिहा ले अइसे देथे। ये परंपरा हे हिंदू सनातन धर्म में हमर, दुरिहा ले कहीं भी चीज ला देथे। तब अब इसने पानी गिरत रहय, पानी गिरत रहय, जाड़ के दिन रहय, जाने? अब जाड़ के दिन रहय ना, त पहिली के सियान मन का करे, गोड़सी रखे रहय, गोड़सी, जाने? अउ गोड़सी रखे रहय ना, त उही में आगी ला डाल के रखे, कोइला आगी ला, जाने? अउ कोइला आगी ला डाल के रखे, त उही ल तापत रहय, सियान मन नइ तापे, उही ल तापे। तब एक दिन वो सियनहा जे रहय, तेहा, "ए बहू," अइसे किहिस, तब बोले, "का होगे?" तब "आगी देते अतका कन," अइसे किहिस, बोले, "ठीक हे," अइसे किहिस। तब "कइसे करबे तेमे?" "वो तापहूँ," अइसे किहिस। बोले, "ठीक, लात हँव," किहिस। अब छेना म अतका कन धर के लइस, गोड़सी म डालहूँ कहिके। तब वो छेना म ना धर के अतका कन आगी लावत हे, तब वो लेगत हे, "ए दे ममा, आगी," अइसे दुरिहा ल ना, अइसे दिस रखिस, मड़ाथे उसने। तुमन करथव त नइ करव? ममा ससुर ला दूर से अइसे दे ल लागथे, है नी? हमरो घर मम्मी ह देथे त देखेंव मैं। तब दुरिहा ल दिस ना, तब एक ठन कोइला हा उही मेर माड़ गे, गिर गे, जाने? हव, कोइला आगी के एक ठन कोइला उही मेर गिर गे। तब अब वो हर गिस गा, दुरिहा म जाके बात कथे, "देखहू ममा, जर जहू, जरहू ममा," अइसे कथे गा, जाने? हव, "जरहू ममा।" "हाँ, मिही ताँव," अइसे कहत हे, जाने? हव। "हाँ, मिही ताँव," अइसे कहत हे। एक ठन कोइला आगी हे, ओकर गोड़ मेर गिरे हे, धोती पहिने हे डोकरा, जाने? अउ बाकी आगी ला गोड़सी म डाले हे, उ तापत हे। "देखहू ममा, जरहू," अइसे कहत, जाने? "हव, मिही ताँव।" ओकर नामो जरहू रहय ना, हव, नाम घलो जरहू रहय ओकर। तब वो सोचिस, "हव, मुही ल कहत हे, देखहू ममा जरहू," अइसे, जरहू ममा जरहू, ओकर नाम रहय गा, यानी जरहूच नाम रहय। त "जरहू ममा," अइसे कहत, "हव, मिही ताँव, हव, मिही ताँव," अइसे किहिस, जाने। टार तोर मुख ल अइसे, तहन ओ रेंग दिस किचन डहर। अब ओकर बाद बबा खिसकत खिसकत अइसे, जइसे चट ले जरिस नी, "ए बहू," अइसे कथे। तब बोले, "का होगे?" "त ते मोला पहिली नइ बतातेस वो, ए मेर आगी गिर गे हे, देख के घुचकबे, बइठबे, उठबे, ए मेर कोइला आगी गिरे हे, जर जबे।" त तोला अतका बेर ले का कहत हँव, चिमटा ल धर के ही सो, जाने। हव, पहिली ना चूल्हा बारे चिमटा रखे रहय, जाने। त वो चिमटा ना दांत ला किटोरत किटोरत ही चल ले। हव, "तोला अतका बेर ले जर जहू ममा, जर जहू ममा, अइसे कहत हँव त तोला समझ में नइ आत हे। ओकर नामो जरहू हे, त जरहू ममा, जरहू ममा, जरहू ममा, अइसे कहत तोला समझ में नइ आत हे। हव, मिही ताँव, हव, मिही ताँव," अइसे वाला किस्सा, है नी? त पानी गिरे इसने, तब अइसे होवय। सब सियान मन सब जाड़ में ना गोड़सी म आगी बना बना के तापे। पहिली के मन, अब काला गोड़सी पाबे, है नी? खोजे म नइ मिले। अउ पूजा पाठ कराय, तब ओही में हवन करे, पूर्णाहुति डाले। अब आजकल वहू नइ हे। तब कहत रहेंव मैं कथा के बीच में आप मन ला लेके चलँव, भगवान शिव के मन में एक विचार आथे। बोले, "कइसे विचार महाराज?" कि चल न, मोला कहीं न कहीं परमात्मा के दर्शन करे बर जाना हे। तब भगवान शंकर सोचे लग गे कि कोन से रूप ला बना के मैं जांव, कते रूप ला धारण करके मैं जांव, अइसे किहिस। अब वो सोचत, अब सोचे के बाद भगवान के मन में एक ख्याल आइस, भगवान शिव के मन में एक ख्याल आइस। बोले, "कइसे ख्याल महाराज?" कि चल न, कहीं न कहीं एक साधु के, एक महात्मा के बेस ल मोला बना के जाना चाहिए। अइसे ओकर मन में ख्याल आथे। अउ मन में एक ख्याल आए के बाद में सुंदर एक साधु के, एक संत के बेस ल बना के जाथे। कथा हे, कथा हे। अउ जाए के बाद में भगवान शिव जइसे पहुंचिस, कथा ये कथे, भगवान शिव जइसे पहुंचिस तब बादल ह जे रहय ते ह, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल बेस। ये भगवान शिव सुंदर अपन बेस ला परिवर्तन करिस अउ संसार लोक में जाथे। अउ संसार लोक में जाए के बाद सुंदर एक साधु के वेश धारण करके अब झोली ल खाली लिए सुंदर माता के, जसोदा के, ओकर आंगन में जात हे, ओकर भवन में जात हे। अउ आंगन में जात रहय, भवन में जात रहय, तब सब झन देखत भगवान के रूप ह बिकट खतरनाक दिखाई देथे। ओकर चेहरा म अतेक चमक हे, अतेक चमक हे, सब देखत हे, जे देखय ते मोहा जाय भगवान ऊपर। विकराल चमक भगवान शिव के अंदर पाए गिस। कथा कथे सुंदर भगवान शिव जे रहत हे, लाला के दर्शन करे बर जात हे, अउ लाला के दर्शन करे बर जात हे, सब देखिस। अब भगवान शिव सोचे लग गे कि किस प्रकार से मैं ओकर राज में, सभा में प्रवेश करंव, त चल भिक्षा मांगे बर मैं ह जाहूं। भगवान शिव सोचत, भिक्षा के दौरान ही मैं अंदर प्रवेश कर सकथंव। भगवान शिव अब भिक्षाम देहि, भिक्षाम देहि, सुंदर निवेदन करत करत वहां पहुंचिस। अउ पहुंचे के बाद में भगवान शिव जे रहय ते ह, मोर लाला कहाँ हे, मोर लाला कहाँ हे, मोर लाला कहाँ हे, निवेदन करत करत खोजे लग गे ओकर आंख। अउ आंख भगवान शिव के ढूंढत हे, मोर लाला कहाँ हे, मोर लाला कहाँ हे, अब दर्शन होय, कब दर्शन होय, अब दर्शन होय, कब दर्शन होय, ये लाला सोचत हे। इति भगवान सोचत हे, वाह भगवान, मोला देखे बर आए हस, कोन जनी मोर मइया ह लेगही त नी लेगे, तेकर गारंटी नइये। अब लाला भगवान शिव ल सुंदर देखत हे, भगवान आज तीन लोक 14 भुवन के मालिक हे, अइसे वो सोचत हे। अब भगवान शिव पहुंचिस अउ शिव पहुंचे के बाद में दासी जे रहय ते सुंदर यशोदा माता ल कथे कि मइया, एक द्वार में एक ब्राह्मण आहे, जे दिखे मात्र से विकराल दिखत हे। ओकर स्वरूप ल देखबे, तब अइसे लागथे, जना मना साक्षात भगवान संसार में आहे, केवल अउ केवल लाला ल देखे बर। अइसे ओकर स्वरूप दिखत हे। बोले, अइसे? तब हव, अइसे किहिस। अब ओकर बाद यशोदा जे रहय ते ह खिड़की डहर ले देखिस, अउ खिड़की डहर ले देखे के बाद सही म भगवान शिव के ओकर रूप अद्भुत दिखाई देत रहय। अद्भुत ओकर रूप दिखत हे, विकराल भगवान दिखत हे। ओकर बाद कथे भगवान शिव ला देख के कि दिखे मात्र से ते बहुत तेज एकर चेहरा म समाय हे, अब एला देखही मोर लाला हा त डर जही। यदि प्रणाम कराए बर जब ब्राह्मण देवता घर में आए तब प्रणाम करना चाहिए। माता मन में सोचत हे, अभी भगवान ल हो बुलाए नइ के, लेकिन मन में तर्क वितर्क करत हे, ब्राह्मण देवता आए हे, चल तो मोर लाला के हस्तरेखा ल मैं दिखा देतेंव, दिखा देतेंव का, मोर लाला के भविष्य कइसे होही तेला। माता के मन में बात हे, लेकिन दासी जा कथे, देखे मात्र से तो बहुत दिव्य दिखत ब्राह्मण मइया, जा ओला कुछ दे के आ जा, द्वार में खड़े हे, सुंदर सुंदर ओला चीज आभूषण दे दे, सोना चांदी रुपया पैसा जोन तोर से बन पड़े, अइसे किहिस। बोले ठीक। ओकर बाद मइया जे रहय ते सुंदर एक थाल निकालिस, अउ थाल निकाले के बाद ओ थाल में रुपया पैसा धन दौलत सुंदर रखे के बाद में मइया जे रहय ते ह सुंदर दासी ल देथे। दासी कथे कि अतकी अतकी धन दौलत ल मत जोर भई, अतकी अतकी धन दौलत ल मत जोर। बने देना हे त बने हकन के दे। काबर अइसन ब्राह्मण बार बार, बार बार मिले नहीं, अउ मिले हे तो दान करे के भगवान परमात्मा ह कृपा प्राप्त कराए हे, त ते बने ओला दे। दासी कहने पर माता जे रहय ते अउ बने धन दौलत ल हकन के डालिस, अउ डाले के बाद बने बहुत अकन धन दौलत डाले के बाद जा दासी ल दे के आ जा। दासी जे रहय ते लेगिस अउ लेगे के बाद कथे, ये तो महाराज रखे ला, अइसे कथे। भगवान शिव जे रहय ते कथे कि मइया, ये धन दौलत रुपया पैसा मोला नइ चाहिए किहिस। बोले का चाहिए? तब मोला केवल अउ केवल सुने में ये हंव कि तोर घर में एक सुंदर बालक के जन्म होय हे, एक बालक के जन्म होय हे, तब उही बालक के दर्शन करे बर मैं बहुत दूर से चल के आंव। तब मइया जे रहय ते खिड़की डहर ले कथे यशोदा हा कि हे ब्राह्मण देवता, हे महाराज, आपसे निवेदन, आप अउ धन दौलत मांगहू त दे बर मैं तैयार हूँ, लेकिन मोर लाला ल तो देखाओ नहीं किहिस ओ। काबर नहीं देखास मैया? त नहीं, तोला देखावंव नहीं। बोले काबर? काबर तोर दिखे मात्र से रूप एकदम विकराल हे, भयंकर हे महाराज। अब यदि तोला देखही मोर लाला त डर जही, इही कारण हे, अउ कहीं नहीं। तेकर वजह से मोर लाला के दर्शन तोला नहीं करांव। मन में जब ये भाव आइस, तब मन में ये भाव आए के बाद में एती भगवान जे रहत हे, भगवान श्याम के दर्शन ल खोजत हे कि कब भगवान श्याम आतिस अउ आए के बाद में मोला दर्शन देतिस। मन में ओकर ये भाव छुपे। मन में जब ये भाव रहय कि लाला ला मैं देख सकहूं त नहीं भगवान, ओकर दर्शन मोला आज प्राप्त होही त नहीं होय भगवान, काबर भगवान के दर्शन ओकर बड़ दुर्लभ रहय। तब होही त नहीं होय भगवान, ओकर दर्शन होही त नहीं होय भगवान, अइसे भगवान शिव सोचत। कथा ए कथे। भगवान कृष्ण के ओह अब प्रतीक्षा करत हे कि अब आय तब आय, अब आय तब आय, अइसे वो प्रतीक्षा करत, इंतजार करत हे। बार बार, बार बार भगवान शिव कथे, मैया, कि तें कतको मेर ले रहा, हमर दुवारी में खड़े, लेकिन तोला दर्शन लाला के नहीं करान। तब दर्शन नहीं करान किहिस। भगवान शिव कथे कि नहीं मैया, ये साधारण धन दौलत भिक्षा मोला नहीं चाहिए, यदि देना ही है तब भगवान राम की कृपा, ठाकुर जी की कृपा अपन जीवन में मोला प्राप्त करना ही चाहिए। बोले ठीक। लेकिन मोर लाला ल यदि तोला देखा देथंव भूल से भी, भूल से देखाए के बाद में मोर लाला तोर से डर जही। तेकर वजह से तोला दिखावंव। भगवान शंकर के रहत हे, अब लाला के प्रतीक्षा करत हे। भगवान शिव के रहत हे कथे कि नहीं मैया, जब तक तें मोला नहीं देखाबे, लाला के दर्शन मोला नहीं कराबे, तब तक मैं तोर प्रतीक्षा करते रहूं, इंतजार करते रहूं। जब तक तें मोला नहीं देखाबे, तब तक नहीं। बोले, अइसे तब हो। मैं तोला देखाबे कराहूं, चाहे दिन बीत जाए, चाहे रात जाए, भगवान शिव जब देखूं तब जाऊं, माता कथे कतको दिन ला, दिक्कत नहीं, लेकिन लाला दर्शन तोला नहीं होय। बोले, अइसे तब हो। तब भगवान शिव मन में सोचे लगे कि अब यहाँ ठहरे से, रुके से कोई मतलब नहीं है। काबर मैया जे हवय ते ह लाला के दर्शन नहीं कराहूं कहत हे, अउ लाला के दर्शन नहीं कराहूं कहत हे, त यहाँ रुके से कोई मतलब नहीं होय, तेकर ले चलो, जाओ। भगवान शिव ये सोच के जब जात हे, तो भगवान शिव जब ये सोच के जात हे, तो ठीक अंदर से, भीतर से रोए के आवाज, भीतर से जब रोए के आवाज आए बाद में, लाला ह रोवत रहय, लाला रोवत रहय, तब सब के सब लाला के आवाज सुने। दासी जे रहय ते दौड़त दौड़त जाथे, लाला काबर रोवत, लाला काबर रोवत। सब के सब जाके अब दासी जे रहय ते मन, दासी मन सुंदर लाला ल पोटारिस, चुप करिस, तभो नहीं होइस। तब दासी यशोदा माता ल कथे, ओतका मेर ले साधु रिहिस, ततका मेर ले लाला नहीं रोवत रिहिस हे, अउ साधु जइसे जात हे, महात्मा या ब्राह्मण जइसे जात हे, ओकर बाद लाला ह रोए चालू कर दिस। अर्थात कहीं न कहीं लाला भी यदि मोला अइसे लगत हे कि दर्शन करना एकर चाहत हे भगवान के, ब्राह्मण देव के दर्शन करना चाहत हे। तब यशोदा कथे कि महाराज रुक जरा, बोले कइसे होगे मैया? देखाय बर मोर लाला ल देखाहूं बोले किहिस। बोले ठीक हे, तब ले न देखा ना। तब नहीं, एके शर्त म देखाहूं किहिस। बोले कइसे? ते लाला ल देखबे जरूर, लेकिन टकटकी नजर से मत देखबे, तब तोला देखाहूं किहिस। बोले ठीक हे मैया, नहीं देखांव। अब ओकर बाद दासी ल भेजिस, जा लाला ल लाबे, अइसे के, अउ दासी उठा के लाथे, लाला ल पाहे, लाला भगवान शिव ल देखथे, भगवान शिव लाला ल देखथे। कथा ए कथे। अब एक भजन नाम संकीर्तन गान, तत्पश्चात हम आप ए कथा में आगे बढ़े के प्रयास करबो। बोलो उमापति महादेव की जय। बोल पवन सुत हनुमान की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। अरे लाख चौरासी भटकत भटकत भाई, अरे लाख चौरासी भटकत भटकत भाई, ये नर तन ला पाए हन। पाप के बदला पुन पाबो कहिके गा भाई। दाई के कोरा मा आए हन, हमर दाई के कोरा मा आए हन। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। भगवान शिव जी रहे ते सुंदर भगवान परमात्मा लाला ला देखत हे कि कब आए, अइसे मन में ओकर भाव छुपे। जब ले देखेंव रस्ता म श्याम जी, सोर मिले ना तोर संदेश। जब ले देखेंव रस्ता म श्याम जी, सोर मिले ना तोर संदेश। जब ले देखेंव रस्ता म राम जी, सोर मिले ना तोर संदेश। सोर मिले ना तोर संदेश राम जी, सोर मिले ना तोर संदेश। सोर मिले ना तोर संदेश श्याम जी, सोर मिले ना तोर संदेश। जब ले देखेंव रस्ता म श्याम जी, सोर मिले ना तोर संदेश। जब ले देखेंव रस्ता म राम जी, सोर मिले ना तोर संदेश। दर्शन के मोला आस हवय, तोर बिन जिनगी उदास हवय। दर्शन के मोला आस हवय, तोर बिन जिनगी उदास हवय, तोर बिन जिनगी उदास हवय। सोर मिले ना तोर संदेश श्याम जी, सोर मिले ना तोर संदेश। सोर मिले ना तोर संदेश श्याम जी, सोर मिले ना तोर संदेश। जब ले देखेंव रस्ता म श्याम जी, सोर मिले ना तोर संदेश। जब ले देखेंव रस्ता म राम जी, सोर मिले ना तोर संदेश। जय हो। रस्ता देखत मोर नैना तरस गे, पानी बिन मछली मोर जीव हा कलप गे। पानी बिन मछली मोर जीव हा तरस गे। रस्ता देखत मोर नैना तरस गे, पानी बिन मछली मोर जीव हा कलप गे। पानी बिन मछली मोर जीव हा तरस गे। सोर मिले ना तोर संदेश राम जी, सोर मिले ना तोर संदेश। सोर मिले तोर संदेश। जब ले देखेंव रस्ता म श्याम जी, सोय मिले ना तोर संदेश। जब ले देखेंव रस्ता म राम जी, सोय मिले ना तोर संदेश। जब ले देखेंव रस्ता म राम जी, सोय मिले ना तोर संदेश। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय, उमापति महादेव की जय। ये प्रकार से भगवान शिव जी रहत हे, भगवान श्याम के प्रतीक्षा करत हे, याद करत हे, याद करत रहय, भगवान ल पुकारत रहय। अब पुकारत जब रहय तब सुंदर लाला लेके दासी आथे, अउ दासी लाय के बाद जइसे लाला के नजर में, बंद करवा, अगरबत्ती ल मत जलाहू ना, चढ़ा दो, कल हम सुबह जला लेबो, खांसी आथे ओकर से। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। उमापति महादेव की जय हो। तब मैं कहात रहेंव, लाला जे रहय ते भगवान शिव ला देखथे, अउ भगवान शिव जे ह लाला ला देखथे। लाला जे रहय ते भगवान शिव के सुंदर स्तुति करे बर लग गे। बोले, कइसे स्तुति करे बर लग गे महाराज? निवेदन भगवान से करे बर लग गे। कथा कथे, आदि अनादि अनंत अखंड, अभेद सुभेद सुदेश बतावे। अलख अगोचर रूप महेश को, जोगी जटी मुनि ध्यान न पावे। अगम निगम पुराण सबे, इतिहास सदा जिनके गुण गावे। बड़भागी नर नारी सो सोई जो, सांब सदा शिव को नित्य ध्यावे। बड़भागी नर नारी सो सोई जो, सांब सदा शिव को नित्य ध्यावे। सृजन सुपालन लय लीला हित, जो विधि हरिहर रूप बनावे। एक ही आप विचित्र अनेक को, सुबेश बनाई के लीला रचावे। सुंदर सृष्टि सुपालन करि जग, पुनि बन काल जो खावे पचावे। बड़भागी नर नारी सो सोई जो, सांब सदा शिव को नित्य ध्यावे। बड़भागी नर नारी सो सोई जो, सांब सदा शिव को नित्य ध्यावे। अगुण अमान अनाम अज, अविकार सहज निज रूप करावे। परम सुरंग वसन आभूषण, सज मुनि मोहन रूप करावे। लय लीला हित लाट बाल विधि बिलसै, रतन हारे उन पे लहरावे। बड़भागी नर नारी सो सोई जो, सांब सदा शिव को नित्य ध्यावे। बड़भागी नर नारी सो सोई जो, सांब सदा शिव को नित्य ध्यावे। सांब सदा शिव को नित्य ध्यावे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय, उमापति महादेव की जय। भगवान कृष्ण रहते सुंदर भगवान शिव को निवेदन करथे, प्रार्थना करथे। ओकर बाद भगवान कृष्ण के स्तुति भगवान शिव के द्वारा की जाती है। बोले, कैसी स्तुति महाराज? नेति नेति कह वेद पुकारे, सो अधुरन पर मुरली धारे। शिव सनकादिक अंत न पावे, सो सखियन संग रास रचावे। सकल लोक में आप पुजावे, सो मोहन बृजराज कहावे। महिमा अगम निगम जेहि गावे, सो असुत लिए गोद खिलावे। जप तप संयम ध्यान न आवे, सो नंद के आनंद पर धावे। शिव सनकादिक अंत न पावे, सो गोपन की गाय चरावे। अगम अगोचर लीला धारी, सो राधा बर कुंज कुंज बिहारी। जो रस ब्रह्मादिक नहीं पायो, सो रस गोकुल गल में बोहायो। सुर सुयस कहि कहाँ बखाने, गोविंद की गति गोविंद जाने। सुर सुयस यहि कहाँ बखाने, गोविंद की गति गोविंद जाने, गोविंद की गति गोविंद जाने। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। जय। उमापति महादेव की जय। तो सुंदर दोनों के दोनों एक दूसरा के स्तुति करिस, पूजा पाठ करिस। अब स्तुति अउ पूजा पाठ करे के बाद में लाला के सुंदर कथा ए कथे, चरण स्पर्श भगवान शिव करथे। चरण स्पर्श करे के बाद में सुंदर प्रणाम लाला ला भगवान शिव करथे अउ भगवान शिव प्रणाम लाला करथे। कथा कथा। अब एक दूसरा ला प्रणाम करे के बाद में सुंदर, अब माता यशोदा जे रहय ते ह, कथा यह कहाथे कि लाला के भविष्य रेखा ल माता यशोदा पूछिस कि कइसे मोर लाला के भविष्य होही, का होही तेला मोला बतातिस। लाला के भविष्य ल सुंदर पूछे बर लग गे, पूछे बर लग गे त बतावय हावय भगवान। भगवान शिव अब लाला के भविष्य ल बतात हे कि लाला ह आगे चल के बहुत बड़े सम्राट बनही अउ बहुत बड़े सम्राट बने के बाद बहुत झन कर रानी होही, बहुत झन पत्नी वाले लाला होही अउ आगे चल के अपन भविष्य में बहुत बड़े सम्राट बनही। भगवान कृष्ण जे रहय ते निवेदन करे ल धर लिस, बोले कइसे? लाला जे रहय ते सुंदर भगवान शिव से निवेदन करत हे कि हे मैया, हे भगवान, तहूँ मत बता, न मैया घलो घोर घोर के मोर जीवन के बारे में पूछत हे। अब एक एक ठन, एक एक ठन मोर जेल करना हे मोला, तेला मत गोठिया। अभीच ले गोठिया देबे त सबो ल भी जान देही। मोर लीला करे बर आवत हे, सबो खतम हो जही, सबो ल मत बता भगवान, मत बता भगवान। निवेदन सुंदर लाला जे रहय ते भगवान शिव से करथे, अउ लाला के दर्शन करे के उपरांत सुंदर प्रणाम करके भगवान शिव वहां से जाथे। ये सुंदर ए प्रकार से शिव भगवान लाला के दर्शन करिस। कथा ए कथे का एक पूतना नाम के राक्षसीन होइस, अउ राक्षसीन होए के बाद में कंस जी महाराज ला जब पता चलिस के अब मोर काल यहाँ से बच के निकल गए हे, अउ बच के निकल गए तब ओला कहीं न कहीं अब मरवाना चाहिए, मारना चाहिए। मन में ओकर भाव आइस, अउ मन में भाव आए के बाद में कंस जे रहय ते ह छत में जाके चिल्लाए लग गे अपन ऊपर में, अउ जाके चिल्लात कथे कि अरे, संसार में अइसे कोनो बलवान नइ हे, अइसे कोनो नइ हे जे मोर काल ला मार सके। अइसे सुंदर ओह कहाथे। ओकर बाद जब पूतना नाम के राक्षसीन के कान में जब ये बात पहुंचथे, त कान में बात पहुंचे के बाद में पूतना नाम के राक्षसीन जे रहय ते कथे कि नहीं, मैं मार सकथंव तोर काल ला किहिस। बोले, कतका बड़े तेला भर बता। त वो, हाँ, ज्यादा बड़ नहीं, अभी शिशु अवस्था में हे, अइसे किहिस, छोटे से अभी। बोले, अइसे ना, मैं मार दूं, कहाँ हे तेला बता, अइसे किहिस। जतका भी बालक के जन्म होए हे, ते मन ला मारत जा। जतका भी उनके बालक हे, शिशु वर्ग के बालक हे, ते मन ला सब ला मारत जा किहिस। बोले, ठीक हे। सब ला पूतना नाम के राक्षसीन जे रहय ते मन में विचार करथे कि कइसे लाला मन ला सब ला मारत जाए, बालक मन ला कइसे मारा जाए, मन में ओकर विचार अइसे मन में विचार करत हे, बोले, कइसे मारंव, का मारंव? तब मन में ओकर एक ख्याल आथे कि लाला मन ला अब कइसे मारे जाए, सब बालक जे जन्म लेथे, मन ला कइसे मारंव? तब अपन स्तन में मैं ह जहर लगा के जाहूं, मन में ओकर भाव आथे। सर्प के जहर ला सीना में लगइस, स्तन में लगइस, लगाए के बाद में अब जा जा के प्रत्येक घर, जेकर जेकर घर बालक मन जन्म ले रहय, ते मन ला ओ स्तनपान ला, जहर स्तन ला करा करा के साधारण बालक मन ला मारे बर लग गे। साधारण बालक मन के हत्या धीरे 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 होत जात हे, होत जात हे। जब लाला ल पता चलथे, तब लाला ल ए बात के पता चलिस कि मोर सेती पूतना जे हवे ते ह निर्दोषी बालक मन ला मारत हे, जे बालक मन के गलती नइ हे, ते बालक मन ला मारत हे। मन में ओकर भाव आइस। तब लाला ह अपन ओर खींचथे पूतना ला। ए कथा कहाथे कि अब बहुत होगे तोर, निर्दोषी बालक मन ला मारत हस, एती आ, कंस के काल मैं हरंव, मोला मार। पूतना के मन अब हरा गे, हराए के बाद गोकुल में प्रवेश ओह करथे। गोकुल में प्रवेश करे के बाद पूतना जे रहत हे, घूम घूम के देखत हे, काकर काकर घर जन्म ले हे, काकर काकर घर छोटे बालक हे। आंगन में नंद बाबा के बहुत बड़े आंगन, कथा हे कथे, बहुत बड़े आंगन हे, ते आंगन में लाला जे रहत हे सुंदर सुते हे, सोए हे पालना में। अउ पालना में सोए पूतना नाम के राक्षसीन ओला देखथे लाला ला, अउ देखे के बाद समझ जथे कि इही होही कंस के काल। मन में समझ जाए के बाद में पूतना नाम के राक्षसीन सोचिस कि डायरेक्टली जाके मैं कहूँ मारना चाहूँ त नहीं मार सकूँ, तब कैसे किया जाए? तब वन में जाथे वृंदावन में, अउ वन में जाए के बाद वो सोचिस कि चल, अब ओला मारव ते मारव कैसे? तब एक सुंदर स्त्री के वेश ल बनाइस, सुंदर एक युवती के वेश ल बनाथे, अउ बनाए के बाद में चल अब ओला जहर ल पिया के मैं सीधा मारहूँ, जाहूँ, अउ जाए के बाद सुंदर मैं ओला अपन स्तन से जहर ल पिया के मार दूँ। मन में ओकर भाव आइस, अउ मन में भाव आए के बाद पूतना नाम के राक्षसीन हे ते ह सुंदर एक स्त्री के रूप ल धारण करथे। कथा या कहाथे, भाव कुभाव अनख आलसहु, नाम जपत मंगल दिस दसहु। सुंदर पूतना नाम के राक्षसीन एक युवती के वेश ल बनाइस, सुंदर छम छम अपन पैरी ल बजात नंद बाबा के भवन में प्रवेश करिस। नंद बाबा के भवन में प्रवेश करे के उपरांत ओकर पहिली कथा काय कथे कि जतका झन वहां ग्वाल बाल रहिस हे, जे देखे तेन वो पूतना नाम के राक्षसीन के ऊपर मोहित हो जाए। सब झन देखे अउ देखे के बाद कथे कि ये हा गोकुल के तो कोई स्त्री नहीं हो सके, काबर गोकुल में अतका पान सुंदर स्त्री नहीं है। तब सब के सब ओकर रूप में मोहित हो गए। होए के बाद में कथे कि ये कहीं ना कहीं ये देवलोक से आए होही, कहीं ना कहीं एकर आना देवलोक से होए होही, अउ ये नंदे बाबा घर जात हे। ऐसे सब ग्वाल बाल मन सोचे लग गे। अउ ग्वाल बाल मन जब ए प्रकार से सोचे लग गे, कोनो रोकिस टोकिस नहीं है। कथा ये कहाथे, कोनो नहीं रोकिस पूतना ला। सीधा सीधा पूतना जे रहय ते छम छम पैरी ल बजात सुंदर स्त्री के रूप ला धारण करे नंद बाबा के राजभवन में जैसे प्रवेश करत रहिस, ओकर आगू में नंद बाबा के घर के आगू में एक चौक है, चौक में एक बोरिंग है, बोरिंग में सब ग्वालिन मन ह, गोपी मन सब पानी ल भरत हे। अउ पानी ल भरत हे, जब पूतना नाम के राक्षसीन छम छम पैरी ल बजात जब चलत जात, चलत जात हे, तब देखथे, जे देखथे ते कथे कि अतेक सुंदर स्त्री, अतेक सुंदर स्त्री हमर गांव में कोनो नहीं है, कहीं न कहीं ये देवलोक से आवत होही का। कोनो नहीं रोकिस, मना कोनो नहीं करिस कि ते मत जा। जाथे अउ जाए के बाद सुंदर प्रवेश करिस, अउ कथे, "ए यशोदा, ए यशोदा, ए यशोदा।" यशोदा माता जे रहय ते बिचारी सुंदर किचन के काम में भिड़े हे, अउ किचन के काम में भिड़े हे तब, "हाँ, वो आत हव," किहिस। अब ओकर बाद बाहर से निकल के आथे, अउ निकल के आए के बाद में इसने हमन हा महासमुंद भागवत में गे रहन, भागवत में। अब भागवत में गे रहन ना, तब सबो झन हमन खाए ल बइठेन। अब खाए बर बइठेन ना, तब हमन ला पापड़ वापड़ दिस। अब का हे, पापड़ वापड़ खाबे तब दूसरा नहीं लागथे भोजन ह। अउ चल दई, अब गुरुजी बर आज पापड़ वापड़ तल देथन, अइसे ओकर मन के मन में अइसे भाव अइस होही। मुनगा आलू साग रहय, यानी सागो सुरता हे मोला देख, अउ मुनगा आलू साग हे, अउ पापड़ ल तले हे, सबो झन बइठे हन। ये संगीत वाले मन ह एक तीर में बइठे हे, हमन ह एक तीर में बइठे हन। हम एक तीर में बइठे हन, ओकर बाद पापड़ ल तीनों झन ल दिस, मोला, हमर घर पापा ला, महाराज जी ला। अब तीनों झन हमन ह खावत हन, संगीत वाले मन देखत हे। अइसे, इसने देखत हे, कोन हे संगीत वाले मन जाने? ओहो, अइसे कहात, जाने महाराज, बिंजो मास्टर, हमर दादाजी जाने। ओ, महाराज अइसे कथे, कइसे होगे गा? ममा अइसे कहे, बोल, ओ, कइसे होगे? ते पापड़ ला खावत हस, अउ हमन हा, अइसे किहिस। अब नोनी मन घलो धका लकर गुरुजी खात हे, गुरुजी खात हे कि डर्रावत हे, डर्रा डर्रा देवत हे, तेकर सेती भुला गिस होही गा। अब कइसे मांगव पापड़ ला, ला बेटी कहिके, ओ काय किहिस हे, "ए बेटी, एती आव तो," अइसे कहात हे। तब सब झन वहां गुरुजी बुला, "चलो या, चलो या," अइसे सब झन सकलाइस। अब सकलाए के बाद में ना सब झन बइठे, तुमन कथव ना मोला रोज, बोले, "कइसे गुरुजी?" "मोला कहानी बता न गा, मोला कहानी बता न गा, कथा सुना ले न गुरुजी।" तब मैं कथंव नहीं तुमन ले न वो, अतेक बेर ले सुनात हंव तुमन ला, 4-4 घंटा, 5-5 घंटा, ओकर बाद भी इहां पूछथव। लेकिन आज मोरो मन हे तुमन ला सुनाए के, अइसे किहिस। बोले, अइसे? तो बता गुरुजी, अइसे कहा, बइठो त बेटी, अइसे किहिस। अउ वहू मन बइठिस, अउ बइठे के बाद एक दिन बेटी, अइसे कहा, जाने हमर घर पापा, एक दिन बेटी, तब बोले, कइसे होगे गुरुजी? एक दिन, तब कइसे होगे? अइसे कहात नोनी मन, जाने, अउ तुमन ला काला बतावंव मैं हा, तब कइसे होगे तेम गुरुजी? अइसे कहात मन, जाने, अउ हमन हा इसने जात रहन बेटी, जाने, अउ खेत, वो खेत जात रहन, बड़े जन वो, कहा, अइसे कहात नोनी मन, जाने, कहा, अइसे कहाथे, वाह, करहा बड़े जन, अइसे कहा, बोले, कहा, अइसे कहा, जाने, ओहो, भारी बड़े जन बेटी। तब बोले, कहा गुरुजी? अइसे कहा तो जाने। बोले कृष्णचंद्र भगवान की जय, बोले उमापति महादेव की जय। टोपी ल बरोबर पहिनन दे मोला, रुको। हाँ। बाल बाल आथे अइसन में। ओ। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। तब ओकर बाद ना हमर घर पापा उसने कहात रहय गा, एक दिन बड़े जन, बड़े जन। तब बोले, कहाँ गुरुजी, बता ना। वाह, सांप हा, अइसे किहिस, सांप हा, हाँ, अइसे कहाथे। तेम कइसे होगे गा? सांप हा। कतेक बड़ रहिस होही गुरुजी, तेम सांप हा बड़े जन रहिस कहात हस त? वाह, बड़े जन बेटी, त कतेक बड़? त बताओ, अइसे किहिस। आओ। तब एक मोर पापड़ माढ़े ना, त मोर पापड़ से लेके वो बाहर आवत बइठे ना बेंजो वाले हमर ममा, तेकर मुनगा आलू साग तक, अइसे किहिस नहीं तहां नोनी मन समझ गे। हव, अर्थात गुरुजी का कहाथे, हमी मन ला पापड़ दे हस, अउ ए मन ला पापड़ नहीं दे हस ते, तेकर सेती हमन ला कहा ददा, अइसे को सबो पापड़ ह ना कटोरी माढ़े रहय, लेकिन दे बर भुला गे रहय। हव, चलो ददा, चलो ददा, कि तहां नोनी मन सुंदर टप टप परोसिस, अइसे। हव। तब उसने बरोबर माता जी हवे ते किचन के काम में भिड़े हे, अउ किचन के काम में भिड़े तब पूतना वहां प्रवेश करिस, कथा कथे। अब प्रवेश करे के बाद में यशोदा पूछथे, कोन अस मैया, कहाँ से आहस, मोला बता, अइसे किहिस। तब वो बताथे, मैं हा बहुत दूर से आहों, अउ दूर से आहों, मैं एक बात सुने हों यशोदा, बोले किहिस। का बात? तब तोर घर में एक लाला के जन्म होय कि सुने हों? हव, सही बात हे। हव मैया, होय थे, अइसे किहिस। यशोदा माता यहाँ तक वहू मोहा गे ओकर रूप में। अरे दादा रे, कइसन सुंदर, अरे दादा रे, कइसन सुंदर, वहू मोहा गे। तब ओकर बाद ये बात ल सुने हों ना, तब मैं ह तो लाला ला सुंदर अपन स्तनपान कराना चाहत हों, अइसे किहिस। यशोदा कथे, वाह, हम कराबो ददा हमर लाला ला, ते काबर कराबे स्तनपान? तब वो कथे, पूतना हा, मोर स्तनपान यदि तोर लाला करही, तब मोर स्तनपान करे से छोटे मोटे स्तन थोड़े, मोर दूध में बहुत पावर हे, अउ मोर दूध ला यदि तोर लाला पी लेथे, तब बहुत पावर मिलही, बल ओकर बढ़ जही, लाला के हष्ट पुष्ट हो जही, ज्ञान बढ़ जही ओकर रूप के, ओकर सुंदरता बढ़ जही, अइसे किहिस। अनेक ओला फायदा होही लाला। बोले, अइसे बात हे, तब हव, अइसे किहिस, तब पिया ददा, कहाँ हे लाला, अइसे किहिस। सोत पालना सुते जाना, अइसे किहिस। अब यशोदा माता भी नहीं सही, इसका बाद यशोदा माता की बोली, अउ ये हाँ, ये कहीं जाके तुम का समझू कर तर्क वितर्क वाला। अब ये सो पालना से लाला उठाथे, तब कथा कथे, जइसे पूतना के छांव लाला के ऊपर पड़थे, तब पूतना के छांव पड़े के बाद में पुनः लाला अपन आंख बंद करथे। पुनः लाला अपन आंख ला बंद करिस। अर्थात ऋषि महात्मा मन अलेख अलेख तर्क वितर्क में बताए गे। बोले, करिस काबर होही लाला अपन आंख ला बंद? तब एक महात्मा बतात हे, यदि लाला अपन आंख ला खोले रहतिस, तब आंख ला खोले रहतिस, अउ पूतना यदि ओकर आंख ला देखतिस, चेहरा ला देखतिस, तब ओला भान हो जतिस कि यह परमपिता परमेश्वर हरे। काबर आदमी ल यदि पहचानना नहीं, तब ओकर रूप रंग ला देख ले, अउ आँखी ल देख ले ओकर, तब समझ में आ जथे कि के। तब लाला ह मन में तर्क वितर्क करत हे, आँख ला बंद करके, कि यदि एकर आँखी अउ मोर आँखी मिल गे, तब एला भान हो जही कि ये ह साधारण बालक नहीं, तीन लोक 14 भुवन के मालिक हे, परमपिता परमेश्वर हे, सच्चिदानंद भगवान हे, शांति के प्रतीक हे, सबो लोक ल देने वाला ये राम हे, ये समझ जही। अउ समझ जही ताने मोर ऊपर प्रहार नहीं करे, मोला स्तनपान नहीं कराए, अइसे वो सोचत हे। तेकर ले मैं आँख ला बंद करंव। ये पहला महात्मा बतात। दूसरा काय कथे, उसन लाला नहीं सोचत हे, लाला ये सोचत हे, मैं हा कोई लड़का रहतिस, कोई पुरुष रहतिस, तब मारतेंव, तब वो समझ में आतिस, लेकिन ये ते साधारण स्त्री है, अब स्त्री ल कइसे मारंव? अउ मारहूं तब मोला हत्या लगही का? अउ एला मार भी देथों, तब मोर पास तो कुछ नहीं है एला मारे के सिवाय, है नी? अब एला मार दूहूं, तब एला कहाँ भेजहूं? एला यम के मार्ग भेजंव, ते स्वर्ग के मार्ग भेजंव? ए लाला तर्क वितर्क करत हे। काबर मोर साथ जे गोपी मन हे, ते गोपी मन ला मैं सुंदर भगवत धाम पहुंचाना चाहत हूं, जहां जाके गोपी मन कीर्तन करे, तब एला मारहूं त कोन से धाम पहुंचांव? ये दूसरा महात्मा कहत हे। अइसे महात्मा मन अनेक अनेक तर्क वितर्क अपन अपन बताए बर लग गे। अनेक अनेक तर्क वितर्क बताए बर अनेक अनेक महात्मा सुंदर उपदेश ओमे दिस। एक महात्मा अइसे कहत हे, भगवान शिव ल याद भगवान कृष्ण करत हे कि हे परमपिता परमेश्वर, मैं संसार में केवल मक्खन अउ मिश्री ल खाए बर जन्म लेके आए हूं, लेकिन आज देख ना, मोला कालकूट विष ल पिलाए बर ये पूतना नाम के राक्षसी आए। त हे परमपिता परमेश्वर, हे भूत भावन भोलेनाथ, समुद्र मंथन जब होइस तब हलाहल विष निकलिस, तभो आके पी गेस। आज फिर से आजा भगवान, काबर भगवान कृष्ण ल माखन मिश्री खाए के आदत हे, वो जहर नहीं पिए, है नी? जहर केवल एके झन पीथे, भले भगवान शिव। त शिव ल याद करत का, ये तीसरा महात्मा तर्क वितर्क करत हे। अइसे अनेक अनेक महात्मा मन तर्क वितर्क अपन अपन दिस। अउ तर्क वितर्क दे के बाद में लाला ला पालना सुताथे, उठाए के बाद यशोदा ल कथे कि जा यशोदा, तोर कहीं काम होही ते मन ला ते कर, अउ मैं सुंदर लाला ला स्तनपान करात हूँ। लाला ला स्तनपान पूतना कराए बर लग गे, अउ पूतना स्तनपान जब करात रहा तब लाला हा अब स्तनपान करात हस, कर मैं करहूं किहिस। स्तन ला पकड़ के अब स्तनपान लाला करत हे। अब स्तनपान करत रहा है, अब छत में चढ़ गे पूतना, अउ छत में चढ़े के बाद में अब लाला हा पकड़िस, अब पकड़े साथ साथ स्तनपान करत हे, स्तनपान के साथ साथ अब मानो प्राण ला पूतना के धीरे धीरे खींचे बर लग गे। प्राण अब खींचत हे, स्तनपान तो करत हे, लेकिन स्तनपान के साथ साथ अब ओह ओकर प्राण ला भी पियत हे। अब पूतना कब तक अपन वास्तविकता के स्वरूप ला छुपा के रखे, छिपा के रखे? आदमी हा, हम आप मानव समाज में देखेन का कि कोनो आथे ना सगा सोदर या कोनो आगे घर में, तब ओह झगरही रथे, तहू बने बरोबर बनथे। कोनो कोनो आ जाथे घर में त अपन झगड़ोली वाला स्वभाव ला छुपा देथे। हाँ, ये संसार के वास्तविकता है। मीठ मीठ गोठियाए धर लेथे। छत्तीसगढ़ी में कहे जाए, हाँ, मीठ मीठ गोठियाही हो। कोनो आए रथे सगा तब, लेकिन जे स्वभाव हे ते प्रकृति के देन हे, ओला कब तक छुपा के रखबे? अउ कहीं हो गे ओकरे बीच में, तब वो काली माता बन जाथे ओतके बेर। हाँ, कब तक ते छुपा के रखबे भैया? काबर दिखावा ज्यादा दिन तक छुप के नहीं रहा है। एक समय तक दब के रथे, ओकर बाद वो खुद ब खुद सामने आ जाथे। तइसे बरोबर पूतना नाम के राक्षसीन हे, दबा के ओतका बेर ले अपन राक्षसीन के स्वरूप ल रखिस, अउ रखे के बाद परमात्मा जब ओकर प्राण ल जब पिए लग गे, तब ओकर बाद राक्षसीन जे रहा पूतना ते विकराल ओकर अपन रूप ल बढ़ाइस, विकराल रूप ल बनाए के बाद में ओ आकाश मार्ग में, घटाकाश महाकाश में अब ले गे, बदामत बदामत बादल जे हवय ते गर्जना करे लग गे, बिजली अब चमके लग गे। अउ आकाश मार्ग में उठा के लाला ले लेगिस, अउ आकाश मार्ग में उठा के लेगे के बाद में पूतना जे रहा ते अपन स्वरूप में आगे, राक्षसीन स्वरूप में आगे, धड़ांग से गिरथे धरती में। धड़ांग से गिरे के बाद पूतना, 6 कोस के पूतना, 6 कोस के पूतना, अउ 6 कोस के पूतना, ए 6 कोस के पूतना जब गिरिस, तब गिरे के बाद कथा म कोनो जगह ये नहीं लिखा है कि पूतना जब गिरिस 6 कोस के पूतना, तब कोनो जीव के हत्या होय होही, काकरो हत्या नहीं होय। काबर हत्या नहीं होय, एमे चिंतन करे वाला विषय है। काबर नहीं होइस? बोले एकर सेती नहीं होइस, काबर जेकर ऊपर राम विराजमान है, श्याम विराजमान है, तबो काकरो हत्या होय बर नहीं दे। भगवान जे रहा ते ओकर स्तने में रहा है, जब देखिस धड़ांग से गिरत हे पूतना, एक राक्षसीन लाला ला लेके गिनत हे। सब गोकुलवासी मन दौड़त दौड़त पूतना के पीछे पीछे जावत हे। आगे आगे पूतना हा, पीछे पीछे गोकुलवासी, आगे आगे पूतना, पीछे पीछे गोकुलवासी। धड़ांग से जइसे गिरिस, सब के सब खोजे लग गे लाला ला। कोन जनी, अब लाला नी बाचिस होही, ये बिलवा नी बाचिस होही, ओमन सोचत हे। सब के सब अब ढूंढे बर लग गे, लाला कहाँ हे, लाला कहाँ हे, लाला कहाँ हे, अइसे सब खोजत हे। अब ओकर बाद लाला जे रहय ते ओकर सीना म चढ़े रहय, सीना म चढ़े रहय तब, "ए मैया, ए मैया," अइसे किहिस, जाके यशोदा, "ओ हरे बिलवा, बाँच गेस रे," अइसे कि फेर अपन सीना सो माता ह भर लिस। भरे के बाद जे गोपी मन रहय ते माता ल डांटे लग गे कि ते ह अपन एक बालक के ध्यान नी रख सकस। यशोदा माता कथे कि मोरे पहिली बालक हे, अउ पहिली बालक के मोला पता नहीं है कि बालक ला किस प्रकार से रखा जाए, कैसे रखा जाए, ये बात मोला भान नहीं है, आइंदा से मैं ध्यान दूहूं। काबर लाला जे हवय ते सबो माता के भीतर समाय रिहिस हे, सबके प्राण भगवान रिहिस। तेकर सेती लाला ल कहीं होय तो सब ल पीड़ा होय। अब बने बने आइस, अब गोपी मन हा घर में आके बाद सुंदर लाला ल जे रहय ते ह स्नान ध्यान करइस। स्नान ध्यान कामे करइस, तब गौमूत्र से ओकर स्नान ध्यान कराथे, गौमूत्र से लाला ल नहलाय जाथे, गोबर से लाला ल नहवाय जाथे। गौमूत्र अउ गोबर से सुंदर, ये पंचगव्य के बहुत महिमा हे। अउ आदमी ह गौमूत्र ल जब पीथे तब बड़े से बड़े रोग दोष कट जथे। ये कथा कथे। तब देखो, कथा यहू कथे, जब कोनो लइका ल नजर लग जाए, तब ते कहींच मत कर, जाने, कहींच मत कर। गौ माता मेर जा, अउ गौ माता मेर जाए के बाद गौ माता के पूंछ ला आप मन देखे हो, काला रथे, ओकर आखिरी हिस्सा पूंछ के। तब वो पूंछ में ऊपर नीचे, ऊपर नीचे सात बार ते ह उतार दे, बराबर तोर लाला ल कहूं नजर लगे रही ते नजर दूर हो जाही, बराबर वो नजर दूर होही, एक गौ माता के पूंछ के प्रभाव से। तब उसने गंगी नाम के गैया के सुंदर पूंछ से लाला के नजर उतारे बर गिस। लाला ल सुंदर गोबर से स्नान करइस, गौमूत्र से स्नान करइस। अब एकर उपरांत लाला स्नान करे के बाद में सुंदर आनंदित हो गे। अउ ओमन ह पूछत हे कि लाला दूध पीबे? अउ सोचत भी हे, यदि लाला स्तनपान कर लेथे, अउ स्तनपान कर लिही, तब हम समझ जबो कि लाला ल नजर अब नी लगे हे। अउ यदि स्तनपान नी करिस, तब जान ले कि लाला ल कहीं न कहीं नजर लगे। अब वो सोचिस, सोचे के बाद में सुंदर लाला ल जब स्तनपान करइस, तब हंसते हुए लाला स्तनपान करथे। करे के बाद में जब नंद बाबा कर दे बर जाए, कोन ल? कंस ल, मथुरा ल जब कर दे के आत रहय, सब दूध दही माखन इत्यादि कर के रूप में मथुरा में लेगे नंद बाबा। नंद बाबा जब जब मथुरा से बाहर गे, गोकुल से बाहर गे मथुरा या कोनो जगह भी बृज भूमि घूमे बर, तब तब लाला के ऊपर विकट परिस्थिति आए, तभे तभे ओकर ऊपर में परेशानी आए। मथुरा गे, मथुरा ल जब आइस, तब नंद बाबा देखथे, तब देखे के बाद में कर चलो शरीर ल जलाया जाए। अउ पूतना के शरीर ल ओकर बाद छोटे छोटे हिस्सा में काट काट के जलाए गिस। कथा हे कथे 25 किलोमीटर तक पूतना के शरीर समारिस, ओतका बड़। अब इहाँ ले 25 किलोमीटर कहाँ तक होही? हमर गांव चीचा होही? कोन गांव? रायपुर? पाटन? हाँ, पाटन। तब ए मेर पूतना के ओकर मुड़ हे, कांटा ठीहे में, अउ पाटन हा देख ले, ओकर पैर, तब ओकर अंगठी वंगठी मन एकाध किलोमीटर रिहिस होही, का कथव? तब फिर तो 25 किलोमीटर हे भैया, है नी? 25 किलोमीटर, ओतेक बड़, कोन जनी कइसे ओतेक बड़ होय रिहिस होही ते कथव मैं। तब काट काट के ओला जलाए बर गिस, कथा हे कथे। अउ काट काट के जलाए बर गिस, तब ओकर शरीर से दुर्गंध नहीं, सुगंध आइस। ये कथा बोलत हे। काबर मानव के जब शरीर जले, तब दुर्गंध पैदा करथे। रोज हमन साबुन में नहाथन, रोज एक से एक शैम्पू में नहाथन, ओकर बाद भी मरे के बाद हमर शरीर से जीवन भर हमन शैम्पू में, साबुन में नहान, तब सुगंध आना चाहिए, दुर्गंध, सुगंध आना चाहिए, है नी? लेकिन ओकर बाद भी दुर्गंध आथे। अभी तक कोनो नहीं बना सकिस कि शरीर के, है नी, दुर्गंध ला बदल के सुगंध भर सके। गऊ माता मरथे, है नी, तब दुर्गंध आथे, ओकर से भी विकराल दुर्गंध इस शरीर में बर पाए जाथे, पंचगव्यम पाए जाथे। काबर? ओमन तो एक पशु हे, है नी, अउ हमन एक पापी जीव अन, जे प्रत्येक दिन पाप करथन, अउ पाप करथन, पाप बोले कइसे करथन? हमन तो पाप करबे नहीं करन, त झूठ बोलत हस तहू एक पाप हे। हव, अब आदमी चौबीसों घंटा में एक बार झूठ बोलथे, कहीं न कहीं प्रकार से वो झूठ बोलिस चौबीसों घंटा में। हव, ते चलत हस, त चलत हस, तोर पाँव नीचे यदि चांटी मर जात हे, वहू एक पाप हे, है नी? चोरी चाहे ते 1 रुपया कर, चाहे 10 रुपया के, चोरी चोरी होथे, उसने बरोबर पाप ते ह जान के कर चाहे अनजान के कर, वो पाप ही कहलाथे। तब पूतना नाम के राक्षसीन जे रहत हे, मरिस अउ मरे के बाद शरीर ल ओकर छोटे-छोटे टुकड़ा म काट-काट के जलाए बर गिस। अउ छोटे-छोटे टुकड़ा म काट-काट के जलाए के बाद पूतना के शरीर से एकदम सुंदर अगर अउ तगर नाम के एक सुंदर अउ ज्यादा सुगंधित, ये अगर अउ तगर, ये अगर अउ तगर ओकर सुगंधित शरीर से निकलथे, ये सुगंध निकलथे। अउ सुगंध निकले के बाद सुंदर ए प्रकार से पूतना के अंत होथे। ए प्रकार से ए पूतना के कथा। आव एक भजन नाम संकीर्तन गान, तत्पश्चात हम वाप सुंदर फिर से कथा की ओर चलबो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बोलो उमापति महादेव की जय। बोल सभा में तुलसीदास की जय। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो, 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 कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो। प्रेम से राम की धुन लगाते चलो, प्रेम से राम की धुन लगाते चलो। देखना इंद्रियों के ना घोड़े भागे, देखना इंद्रियों के ना घोड़े भागे। रात दिन इनको संयम के कोड़े लगे, रात इनको संयम की कोड़े लगे। अपने रथ को सुमारथ चलाते चलो, अपने रथ को सुमारथ चलाते चलो। कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो, गोविंद गोपाल गाते चलो। नाम जपते रहो, काम करते रहो, नाम जपते रहो, काम करते रहो। नाम जपते रहो, काम करते रहो, नाम जपते जपते रहो, काम करते रहो। पाप की वासनाओं से डरते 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 रहो। नाम धन का खजाना बढ़ाते चलो। नाम धन का खजाना बढ़ाते चलो। कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो। कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो। श्री राधे। जय हो। प्राण जाए मगर नाम भूलो नहीं। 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 दुख में रोवो नहीं, सुख में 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 भूलो नहीं। प्रेम भक्ति के आंसू बहाते चलो। प्रेम भक्ति के आंसू बहाते चलो। कृष्ण गोविंद गोपाल गाते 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 चलो। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। उमापति महादेव की जय। भागवत महापुराण की जय। तब ए प्रकार से पूतना के उद्धार भगवान करथे। मोक्ष सुंदर पूतना ल प्राप्त करिस। वो पूतना कोन हे? राजा बलि के पुत्री रत्नमाला। जब भगवान वामन रूप में जाथे, भगवान विष्णु अपन रूप ल बना के, तब ए रत्नमाला नाम के एक लड़की ओकर रथे। अउ जब बलि ला जब ठगिस भगवान वामन रूप में, तब ठगे के बाद ओकर पहिली रत्नमाला के मन में कथा हे, कथे विचार एक अइसे आथे कि अतेक सुंदर बालक, अतेक सुंदर बालक, मानो ये बालक मोर रतिस नहीं, तब एला सुंदर अपन हृदय से लगा के स्तनपान करातेंव। भगवान वामन कथे कि जब मैं भगवान कृष्ण के रूप ला बना के आहूं, ओ समय तोला ये अवसर मैं ह दूहूं, तब ते मोला स्तनपान कराबे। तेकर सेती वो रत्नमाला पूतना बनथे, अउ भगवान ओकर स्तनपान करिस। ये पहला भाव। दूसरा भाव, जब वामन भगवान जब छलिस कोन ला? बलि ला, तब छले के बाद में रत्न बालक मन में फिर से एक भाव आथे, अइसन बालक ला तो स्तनपान करात हों कि नहीं, स्तन में जहर ला लगा के पिया दे, निपटई दे ओला कहिस, मारी दे, अइसन बालक ला जे छलिया होय तेला। तो वहू भाव तोर पूरा होही मैया, अइसे कहिस वामन भगवान। तेकर सेती वो अपन स्तनपान भी करिस, वो स्तनपान कराए के साथ साथ वो स्तन में जहर लगा के मारना चाहिस। दोनों भाव पूतना के पूर्ण भगवान करिस, अउ अंत में मोक्ष फल प्राप्त करिस। काबर? भगवान ला वो स्तनपान कराए, अर्थात ओला पुत्र माने, भले ओकर मन में एक भाव रहिस ओला मार दे के, लेकिन वो भाव भगवान नी सोचिस। काबर? ते भले गलती करबे, तेला परमात्मा माफ करही, है नी? गलती करे हस, लेकिन स्तनपान तो करा हस, मारे के साथ साथ, तब जा तहूँ ल मोक्ष मिले किहिस। काबर? भगवान ला दे बर कुछ नहीं आय, यदि वो देखथे तब मोक्ष सीधा देथे, मोक्ष गति ल प्राप्त पूतना करथे। अब तीसरा में कथा हे, कथे सुंदर एक शकटासुर रहिस, अउ शकटासुर आए के बाद में कथा कहात का हे कि यशोदा माता जे हवय, त यशोदा माता करिस का हे महाराज सुंदर। अब मन में ओकर भाव हे कि जब से हमर घर लाला जन्म लेके आहे, तब से मैं गाँव वाले मन ला भोजन प्रसादी नी करा हों, अइसे एक। तो भोजन प्रसादी चलो ना, मोला कराना चाहिए। जैसे गांव में शादी बर बिहाव होथे, तब अपन परिवार ला, आरा पारा के ला बुला के सुंदर भोजन प्रसादी बांटे जाथे, दे जाथे, है नी? गांव में भागवत कथा होथे, तब भागवत कथा के विराम होय के उपरांत सुंदर भागवत कथा के सेती, जैसे कि बरसी कार्यक्रम हे, तब एकर भागवत कथा विराम होही यादव समाज में, तब ये मन वितरण करही। तइसे बरोबर मन में यशोदा के भाव होइस कि चल न कहीं न कहीं मोला सुंदर भोजन प्रसादी गाँव वाले मन ला कराना चाहिए। मन में भाव आए के बाद यशोदा जी रहाय ते सुंदर सबो झन ला चेतइस कि आज मोर डहर ले सुंदर भोजन प्रसादी पूरा गाँव वाले मन ला वितरण किए जाही, अउ आप मन आके सुंदर वो भोजन ला ग्रहण करहू। ओकर बाद लाला ल भी लेगिस, अउ लाला ल लेगिस, तब लाला ला अब ये जब तक रही तब तक मैं हा काम बुता ल नी कर सकंव, भिंडी उंडी नी काट सकंव, कहत हंव माता। हो, काबर नान नान लइका रथे ना, ओमन जागत रथे, तब तक माता मन के काम नी होय। हो, के हे, के हे, के हे, अइसे रोते रथे, ए नी त काला कर सके दादा। तब वो सोचत हे, ए बिलवा सुत जतिस त कहीं करतेंव, ए सुतो के नाम नी लेत हे, ए सुत जा ना रे बाबू, अइसे कहत नहीं त वो मोर मैया मोला सुते ल कहत कि कोहा तो नटखट तो रहाय, मिटका दिस अइसे आँखी मूंद दिस ओ, ले सुत गेंव, ले जा। काला करबे तेला कर। ओ भिंडी काटत हंव माता। सुंदर एती प्रसादी के अब तैयारी करिस, भोग प्रसादी के। अउ तैयारी करे के बाद में पूरा गांव वाले मन ला अब आगे, अउ पूरा गांव वाले मन आए के बाद में लाला जे रहाय ते उठा के पालना में सुता दिस। अउ पालना कहाँ बनाथे? गाड़ा के नीचे। गाड़ा के नीचे पहिली गाड़ा पाय। कोन कोन देखे हे गाड़ा? हाथ उठाओ तो। अरे दादा रे, अभी ले अतकी झन वो। ओहो, आठ झन ले 10 झन। गाड़ा ला कथंव, गाड़ा नहीं देखे गाड़ा? तभी लग पूछत हंव, काला पूछत हंव। गाड़ा कथंव, कोन कोन देखे ले हाथ उठा। वाह, मैं नहीं पतियावंव भइगे। ओ नीचे कर दव। काबर तुमन देखा सीखी उठाथव ना अब। हाँ। गाड़ा वो बइला मन पहिली फंदाय, अब तो ट्रैक्टर के जमाना आगे हे, है नी? तब काला देखव। पहिली गाड़ा बइला रहाय, तेम सियान मन सुंदर, किसान भाई मन सुंदर हल चलाय, खेती करे, है नी, मेहनत से। अब आजकल ट्रैक्टर के जमाना आगे हे, तो वहू मन ला खेदो खेदो के राव राव, है नी, कोनो रखना पसंद नहीं करत हे। तब गाड़ा के नीचे कहे के मतलब सुंदर लाला ल पलना बना के सुतइस, अउ सुताए के बाद में लाला सुते हे ती पूरा गांव वाले मन ला भोजन प्रसादी करावत हे। ओतके बेरा शकटासुर आकाश मार्ग में आथे, अउ शकटासुर आकाश मार्ग में आए के बाद में लाला ल ताकत हे कि एला कइसे मारा जाए, काबर कंस के काल में बइठे हे, छुपे हे। अब ये शकटासुर कोन हे? त शकटासुर ला पूतना के भाई बताए गिस। अब ये शकटासुर मोर बहिनी ल मारे हे पूतना ला कहिके, ये बदला ले बर आए हे। तब भगवान ला कइसे मारे जाए, ये लाला ला कइसे मारे जाए, वो सोचत हे। तब लाला सोचथे, मोला मारे बर सोचत हे, एती मैया मोरे सेती गांव वाले मन ला भोजन करावत हे, मुही ल भुला गे हे। ओती वो सोचत हे। अउ सोचे के बाद लाला किहिस, अब्बड़ दिन तो होगे, झगड़ा वगड़ा घलो काकरो सन नी खेले हों, तो चल इही ला आज पछाड़ंव, अइसे किहिस, इही ल मारंव, अइसे किहिस। अब लाला जी रहय ते नीचे में पालना में सुते गाड़ा बइला के, ऊपर में भोजन प्रसादी फल वल सब माढ़े ऊपर में। अब लाला जी रहय ते स्पर्श अपन पाँव ल करिस। अउ स्पर्श कराए के बाद में गाड़ा बइला जे रहय ते आकाश मार्ग में उड़थे, अउ आकाश मार्ग में उड़े के बाद में विकराल जोर से बादल घनघोर एकदम गरजिस, घनघोर गरजे के बाद में आग सकटासुर गाड़ा बइला में दब के नीचे में बरथे। अइसे किहिस। सब गांव वाले मन देखे ल धर लिस, गोकुलवासी मन देखे ल धर लिस। फेर कइसे होगे ददा? अब कुछ दिन पहिली अभी पूतना आ रहिसे, अउ पूतना के बाद में फेर एक कोन आगे? अउ कथा ये कथे, भगवान जब सकटासुर ला मारिस तब 108 बरस के भगवान रथे, 108 दिन के रथे। तब भगवान ए प्रकार से मारिस। नान नान बालक मन रहय ते मन कहाथे, बोले, "इही मारे हे, सुते ते बिलवा," अइसे किहिस। बोले, "इही मारे?" "हाँ।" "कइसे बाबू?" अइसे कहा। तब अपन चरण ला अइसे उठइस, स्पर्श करिस गाड़ा बइला में, अउ गाड़ा बइला में स्पर्श कराए के बाद में गाड़ा बइला ऊपर आसमान की ओर उड़िस, अउ आसमान की ओर उड़े के बाद में उही में गाड़ा बइला में चपका के मरे हे, अइसे किहिस सकटासुर हा। तब इही मारे लाला, तब हव, ए काला मारही, सब नजरअंदाज कर दिस बात ला। नानचन लइका काला मारही, लइका मन के गोठ ताय, अइसे। अब ओकर बाद समय बीतन जात हे, बीतन जात हे, बीतन जात हे। तब कथा ये कथे का कि एक तृणावत अइस हवा के रूप में, भवंडर के रूप में। तृणावत ला बहुत अभिमान हे कि मोर ले बढ़ के कोनो नइ हे, मोर ले बढ़ के कोनो नइ हे, मैं कोई भी ल मार दूं, कोई भी ल मार दूं। अइसे वो घूमत रहय भवंडर के रूप में। जब सकटासुर भी मारे गे, कंस सुनथे, पुतना भी मारे गे, तब कथे, "अरे तृणावत, एती आ।" वो भवंडर के रूप में अइस घूमत घूमत घनघोर। अउ घूमत घूमत आए के बाद में भगवान कर अइस, बोले, "का होगे कंस? अब ते जा, मोर काल के जन्म होय ते काल ल ते मारबे," किहिस। बोले, "कहाँ हे?" "जा गोकुल," अइसे किहिस। तब ओकर बाद तृणावत जे रहय ते, ओकर बाद ते मार दूं तोर काल ल, ते का देबे मोला? तब ते जेन मांग, अइसे किहिस। ए सकटासुर हे, अइसे किहिस, ए सकटासुर मारे गे, तब ते मार डरहूं कहाथस? बोले, "मोर अंदर बहुत बल हे, महूं मार दूं, टेंशन मत ले। ओ सकटासुर तो मोर ले ह बहुत कमजोर रहिसे, अउ मैं ओकर से बहुत पावरफुल हूं। मानो अपन पाप ल ओ मेर दिखावत हे, वो अपन बल ल भी ओ मेर दिखात हे।" इसने बरोबर एक ठन भैंसा होइस, राजा घर के भैंसा, हे ने? अब राजा घर भैंसा रहय ना, तब वो हा का करिस, 20 जोड़ा भैंसा। पहिली न मोर भाई बहिनी हो का करे, किसान घर प्रत्येक घर एक एक गऊ माता पाए जाए, एक एक जोड़ा बइला पाए जाए, यानी तब राजा महाराजा के जब पहिली समाज के जब सरपंच उप सरपंच जब वो समय में नहीं होत रहिसे, तब राजा महाराजा रहय एक गांव में, ते तीन ठन चार ठन गांव ला अकेला संभाले। वो तो सरपंच उप सरपंच अभी अइसे, लेकिन पहिली राजा महाराजा के जमाना रहय, तब के बात 20 जोड़ा भैंसा राजा घर। अब 20 जोड़ा भैंसा रहय ना, तब वो भैंसा का करे, सुंदर बीसों जोड़ा भैंसा लेगे राजा अपन खेत में, 10 एकड़ 20 एकड़ ला एक जोड़ा कर पूरा जोतवाए। भैंसा मन आके थक जा रहय। एक दिन होइस का हे, 20 जोड़ा भैंसा में एक ठन भैंसा मर गे बीमारी के चपेट में आके। खुरहा चपका नइ आथे गरवा गाय मन ला, हव, वही खुरहा चपका में एक ठन भैंसा मर गे। हाँ, अउ मरे के बाद में अब एक ठन सिंगल हो गे, अब ओकर जोड़ी मर गे तो अब वो मर गे ना, तब ओला काय करिस राजा, एक ठन ला रहन दे ले घर में, अब जोड़ी त नइ हे ओकर, अउ बाकी ला लेग जाही से कि सब बाकी ला सब लेगे, पहाटिया वहाटिया बना, अब ले गए। ओकर बाद ये ह अब घर में बइठे बइठे खावत हे, चिक्कन चिक्कन होवत जात हे। अब साल भर अच्छा राजा घर मार खइस, अउ कोढ़ा ल एकदम मोक देवत हे, कुट्टी उट्टी एकदम सुंदर चारा खात हे। अब भैंसा जे रहय ते एकदम मोकाड़, हे नी? अब मोकाड़ होगे भैंसा, मोर ले बढ़ के कोनो नइ हे कहात हे, जाने? हाँ? मोर ले बढ़ के कोनो नइ हे, जेला नइ तेला पछाड़ दूं कहात हे भैंसा, भैंसा ल होगे अभिमान भैया, हाँ? ओकर बाद का करे, 19 जोड़ा पूरा भैंसा ना खेती खार के काम ला पूरा निपटा के आतिस, अउ रात कन बिचारा मन ह सादा पानी पी के बइठे, अउ सूखा पेला ल चाबत। तबे का करे, घर में रहय, दिन भर खावत रहय, तबे हाँ, कैसे किया जाए, का किया जाए, तब ना डोरी ल टोर के ओमन ला हुदेने, बिकट मारे, जाने। अभी ये बजार के दिन, ओ दिन होवत रहिस तुम्हर गांव में बिकट, बोल सुनई बा हे, बिकट हो हे इसे, उसने बरोबर, बिकट मारी के मारा, ओ भारी मारे, ओ सब झन बिचारा मन, ओमन कमा का रहे भैंसा मन हा, ते मन का करे, सब बइठे रहे रात कन, अउ भैंसा खोली, अंधियार खोली ताय, कोनो नी देखे ओला, उठतिस अउ बदाम, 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 सबो झन ल मारे ओ भैंसा, जे मुकाट रहे ते, खावत रहे ते। अब ओकर बाद चुप्पे बिहनिया कन जाके अपन जगह म खड़ा हो जातिस, जनम नव कहीं नी जानत तइसे। अब धीरे, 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 धीरे ओकर अभिमान बढ़त गिस, अउ बढ़त गिस, तब ओकर बाद ओ का करे, सीधा जाके मारे, अब सुबह कन ही, यानी उ सबके चारा ल नंगा नंगा खावे। तब ना डर होगे सब भैंसा मन ला ओकर से कि हमन ला मारथे। अउ सबके दिल में डर बइठिस ना, तब ढिलाए ना, तब नउहाए बर लेगे राजा घर के नौकर मन सब, अउ नउहाए बर लेगे कुतरी तरिया में। तब सबके सब ओकर डर में भागे पहिली ल, जाने, ये मारे मत हमन ला कहिके, त अउ दौड़ाए ओहा, अउ दौड़ाए ना, तब बिकट कुदा कुदा के अउ मारे, अउ मारे तब अइसे जब चलत रहिस, चलत रहिस हे, तब ना सबो झन भैंसी भैंसा मन ओ तरिया में डूब के सुनता बंधइस। जाने, कइसे सुनता बंधइस हे कि ए हवय ना भैंसा, ते हमन ला मारथे, एकर जोड़ी मर गे, अब ए काम में नइ जाय, अउ हमन काम करके आथन रे भाई हो, अउ हमन बइठथन तहन हमन ला ए गुदेलथे, मारथे, तब एकर अब मार नइ सहन, तब कइसे करबो? तब ओमन ना पानी भीतरी डूबे डूबे सुनता बंधा गे कि ए राजा बना देथन, चलो हमर अध्यक्ष महोदय से किहिस, बोले इसे तब हो। तब अध्यक्ष बनइस, अब वो ह भैंसा टीम के अध्यक्ष बन गे। हाँ। अब अध्यक्ष बने के बाद में ओला अभिमान हे, अब वो सुंदर चंदन बंदन पार में निकल के ओला लगइस। हो, यानी अब ते हमर अध्यक्ष हस भैया, हमन ला मारबे वारबे मत ते का, यानी वो बाकी भैंसा मन हवय ना, ते हमर अध्यक्ष हस ते ह, वो हमन ला मारबे वारबे मत ते। बोले ठीक हे, मैं अध्यक्ष हंव बाबू, रोज बिहनिया ल पांव परहूं भई मोर, अइसे कहा। हाँ, परबे बर तैयार हन, लेकिन मारबे मत, अइसे किहिस। बोले ठीक। अब वो भैंसा का करे, अब मैं मोर भैंसा दल के अध्यक्ष बनी गे हंव, अब ए मन लगा काला मोर प्रजा ल मारहूं कहात हे। तब कोन ला मारे जाय? तब इंसान मन ऊपर दौड़े ददा, अब का बताबे। हाँ, अभिमान देख आदमी के अतेक बढ़ जथे, हे नी? अब वो हा, अब आदमी मन ला मारे के चालू कर दिस। अब पूरा गांव होगे डर, यानी ओ गांव ना नौ बस्ती तहन को सन्नाटा हो जाय पूरा, सब झन अपन छत में, अपन घर में खुसरे रहय, कोनो नी दिखे, यानी भैंसा मारथे कहिके ढिलाही माने मारही, अउ सब भैंसा मन ढिलातिस ना, बदबिद बदबिद जा कुतरी तरिया में डूबे रहय अपन, ए आवत ददा मारे मत, ए आवत ददा मारे मत। अब एक दिन ढिलिस, अब ढिले के बाद हाथी वाला उही गांव में आय रिहिस कथे। ओ, हाथी वाला, अब हाथी वाला आहे, तब हाथी वाला ल कहात, 9 बजने वाला हे, अउ 9 बजने वाला हे, राजा घर के भैंसा ढिलाही, अउ ढिलाए के बाद, अरे हाथी वाला, तोला बचना हे त ते जा, नी तोर प्राण नी बांचही कहात। बोले, अइसे काबर? वो राजा घर के भैंसा बिकट खतरा हे, प्राण नी बचाय कोकरो, वो मार डरथे ददा। हो, जा हाथी वाला, तोला बचना हे किहिस। तब हाथी वाला सोचथे, भर साल में आथंव, अब इसने काटाठी गांव बरोबर, अरे सो इसने गांव में। अब ये काटाठी पूरा मोर गंवई असन हो गे हे, अब सबो गली में जाथंव, अइसे कहाथे। अब सबो गली में जाथंव, सबो गली के लइका मन ला मोर हाथी ऊपर बइठार बइठार के घुमाथंव। अब यदि ओतिक गली में नइ जाहूं भाठापारा डहार के, तब भाठापारा वाले मन काय कही, ये हाथी वाले ला अभिमान हो गे, देख तो गा नी आत गा, अइसे कही। तेकर ले वो राजा घर के भैंसा जेन करही तेन करही भैया, मैं घुमाहूं। अब ठीक 9 बज गे, अउ 9 बजे के बाद गांव हो गे सन्नाटा, यानी अब हाथी वाला हा सब लइका मन ला हाथी ऊपर चढ़ाए हे, हाथी पूरा घुमावत लइका मन ला, बदबिद, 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 ओ भारी भागत भैंसा मन ओकर डर में, अउ सब जाके पानी भीतरी बुड़त हे। अब ओकर बाद भैंसा जे रहय ते सुंदर इसी से करत आत, कोन ला आज मारा जाय, अइसे वो, काबर अभिमान हो गे ओला, मोर ले बढ़ के कोनो नइ हे, अइसे ओला, इतरिणावत बरोबर। अब वो एकदम इसी से चलत आत, आज कोन शिकार हे, अइसे जाने, वो ओकर बाद हाथी ल देखिस, अरे दादा रे दादा, ओ, अइसे कहात हो जाने, ए जरूर ना, ए भैंसा मन के काम होही सबो झन के, ए मन मोला मरवाना चाहत हे, अइसे कहात। बोले, का कहात हो भैंसा? जाने हाथी ल देखे के बाद, मैं तो अध्यक्ष बर हूँ, ए तो राष्ट्रपति आ खड़े हे, अरे, हो। मैं तो अध्यक्ष मन हंव, ये राष्ट्रपति कहाँ लागे दादा? अइसे कहाथे। माने राष्ट्रपति ला, हाथी ला कहाथे राष्ट्रपति जाने। हाँ, मैं तो अध्यक्ष हंव भैंसा दल के, ये राष्ट्रपति आगे। तब ये राष्ट्रपति ला ही मन बुलाए होही, जाने भैंसा मन, तब रुक, एला मैं मजा चखाहूं, अइसे कहाथे। तब जाके दौड़िस, दौड़त, दौड़त, दौड़त गिस, वो हाथी ला पाछू डहर ला ओकर मारे। तब हाथी सन चांटी ह लागही त बांचही वो। अब हाथी सोचिस, कोन हुदेनथे पाछू डहर ले, मैं ह त बने चलत हंव, ऊपर में लइका मन बइठे हे, दान देवइया मन दान देवत हे, हे नी, मोर मालिक ह आधा चावल ल अपन धरत, आधा चावल ल मोला खवावत हे, रुपया पइसा ल अपन धरत हे, वो चावल वावल मोला खवावत, मैं बने बने काम करत हंव, तभो मोला कोन मारत हे? अब पलट के अइसे देखिस हाथी, ओ, ते अस रे भैंसा, अइसे कहाथे जाने। ओतके मेर अब हाथी पलटिस, ओ पलटे के बाद दू तीन घांव भैंसा ल पटकिस, जाने। दे दनादन दाएं दाएं बदाबद बदाबद, ओ भैंसा कथे, वाह, प्राण नी बांचे दादा, एकर से नी सकों मैं, अपमान हो जही। तब वो का करिस, जाके ना गन्ना वाले खेत में खुसर गे। ये राष्ट्रपति हमर गांव ले जाही ना, तब ये भैंसा मन ला सबो झन ला बताहूं एकर मन के मजा ला, अइसे कहाथे। जाके गन्ना खेत में खुसर गे। गन्ना खेत कई जगह किए जाथे, जइसे कि हमर क्षेत्र में धान के फसल अभी हवे, तइसे बरोबर ईख, ईख माने गन्ना, त गन्ना के फसल हो रहा हे, तिहां जाके भैंसा चरत हे। अउ वहू आगू में नहीं, बीच में, यानी वो राष्ट्रपति ना जाही तभे मैं ह गांव डहर जाहूं नी, प्राण नी बांचही मोर कहाथे। अब हाथी वाला कथे, मोर हाथी ह दिन भर होगे गऊ ईमान घूमत, अउ एला भूख लाग गे हे, खवातेंव कहीं कुछु, गन्ना के एकर बहुत प्रिय हे, अउ एकर गन्ना वन्ना तुम्हर गांव में हवय का? अइसे किहिस, हाँ, वे हा कुतरी तरिया के खाल्हे में जाबे, पूरा गन्ना च गन्ना, जतका खवाना हे तोर हाथी ल ततका ल खवा लेबे। अब भैंसा बिचारा उंहचे चरत हे बीच में, अउ हाथी वाले काय करे, अब बात ल मान के गांव वाले मन के लेगिस। अब लेगे के बाद हाथी जे रहय त वहू हा आगू म थोड़े चरे, हे नी? ओ हा चरत चरत हाथी जे रहय ना, ते खावत खावत गन्ना ला बीच में पहुंचिस। अब ओकर बाद भैंसा चरत रहय, अइसे अइसे जाने, उसने चरथे भैंसा मन। से देखत हे, ऊपर डहर ला वो खावत आत हाथी। से देखत, ओ, यहू मेर पहुंच गे राष्ट्रपति ह। आज मोर प्राण नी बांचे भगवान कहाथे जाने। अब इही मोला मारे रहिस ने, तिही अनस रे। फेर ओ गन्ना खेत में न बदाबद, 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 फेर ओला पटकिस। ओ, नी बांचों गा मैं आज, अइसे कहाथे जाने हाथी। अब हाथी के मार खाइस ना, तब वो भैंसा काय करिस, अबे ना माने सोचित रहे गा, आज मोला निपटाहूं ठीक जाने। हव, तेकर सेती रही रही खोज खोज के मारत, तब मैं कहाँ जांव छुपे बर? एती तो गन्ना के फसल में आंव, तिहिंचो आके मोला मारत हे, तब कहाँ जांव? तब वो जाके ना नवा तरिया में बुड़ गे, जाने भैंसा। अब हाथी पेट भर चारा ल खा लिस, तब हाथी वाला भैया पूछथे, देख ना मोर हाथी हा पेट भर चारा ल खा हे, गन्ना ल खा हे, चिखला चिखला हो गे गा। त वो हाथी अइसे किहिस, कोन से तरिया तुम्हर गांव के बड़े जाने, त नवा तरिया में जा, अइसे किहिस। उंहचे भैंसा बुड़े रहय, अउ वहू बीच में। अब हाथी गिस, अब जाए के बाद हाथी घलो अतका मतका पानी में कहाँ रहय, कमर अतका पानी में, वहू मुड़ भर पानी में जाही, अब मुड़ भर पानी में भैंसा मन घलो बुड़े रथे। अब वो गिस, अब भैंसा जे रहय ते थोथना ल फेर अइसे मुड़ी में बोरे, पानी में बोरे, अउ फेर अइसे निकाले थोथना ल, मुड़ी ल पानी के बाहर में उसने करथे, देखहू तुमन, अउ फेर अइसे पानी में बोरथे ओमन, अउ फेर निकालथे ऊपर। तब उसने ओकर बोरई होइस, अउ हाथी को मेर पहुंचई होइस। अब फेर वइसे देखिस नहीं तहान, हाथी जे रहय ते हो, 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 उसी को हाथी नहाथे। अब हो, फेर अइसे देखथे, ओ, का बतांव भगवान, हो, वो मैं नहीं बांचों, मैं जानते हो, अइसे कहाथे जाने। फेर उही मेर पटकिस, दे दनादन, दाएं दाएं, बदाबद, ओ, फेर खोरात, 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 मत मार ना दादा, अब मैं जान रहेंव भैया, मोर अभिमान मोला बिकट खावत हे, तेकर सेती तो ओमन बुलाए भैंसा मन, अब नहीं मारंव दादा कोनो ल, अइसे कहाथे। हो। फेर भागत भागत गिस। अब भैंसा अब कहाँ छुपा जाए? तब गांव में ना एक ठन एकदम सकेला वाला गली रहय, कोलकी गली, हव, नानचुन, तिहां जाके भैंसा खुसर गे। अब इहां काला आए सखी हो, अइसे के। अब ओतके मेर पानी वानी नहीं गिरत तुंहर गांव में, अभी 3 दिन होगे भागवत चलत हे। अब इसने पानी गिरत रहय, तब ओतके मेर एक झन किसान भाई ह खेत ले आइस, अउ अपन घर पत्नी ल कथे, "ले न चाय वाय बना न वो, कुनकुन कुनकुन पीतेंव, खेत खार ले आए हंव," अइसे किहिस। तब शक्कर ह नहीं तेला त बनाहूँ चाय ला, अइसे किहिस। तब शक्कर काला लाहूँ भैया, जा न तिही ला ले, अइसे किहिस। त वाह, ते छत्ता ल धर के जा ना, टप ले ला नहीं सकस, अइसे किहिस। अब छत्ता रथे करिया वाला, अउ ये भैंसा ल डर हे, वो करिया कलर के हे, प्राण नी बाँचही मोर, मार डरही। तीन घाव खाए ना भेड़ा में, ओकर पड़े हे, तीन बार पड़े तेला, सबो एकर, है नी? अब ओकर बाद वो का करिस, 6 फीट के आदमी, है नी, 6 फीट के आदमी रहय। अब छत्ता ल तानिस गा, वो ताने के बाद, जाने, फेर निकलिस। अब भैंसा कथे, आज मैं नहीं बाँचंव भगवान, अब माँ कसम आज नहीं बाँचंव, मैं कभू अभिमान नहीं करंव दादा, छोड़ तो दे एक घाव, अइसे कहा जाने। आँखी कान ला मुन के ना, ओमे निवेदन करत हे। वो छत्ता वाले भैया अपन काम से निकल गे, अउ हाथी के जे रहय ते अभिमान सबो खतम हो गे। अब कोनो ल नहीं मारंव, कोनो ल नहीं सतावंव दादा, अइसे कहि जाने। अब राजा घर जाके चुप्पे ना उइलिस। अब ओला ना कासड़ में बांधे, जाने, कासड़ में एकदम, अउ सांकड़ में अलग बांधतिस, अउ कासड़ में अलग इसने बांधतिस डोरी में, तब वो तोड़ दे पहली। तब अब ना राजा काय करे, सरहा डोरी में बांधे ओला, जाने, पेरा वाला डोरी आथे एक ठन, जाने, पेरा के डोरी में ना नी रहिस, ओला सबो डोरी ल टोर डरे हे। तब पेरा के डोरी एक ठन बरिस अउ बांधिस ना, तब वो सरहा पेरा के डोरी ल घलो नी टोरत रहिस। अउ ओकर सबो अभिमान खतम हो गे ना हाथी के मार में। काबर वो सोचत हे, मैं त अध्यक्ष हरंव दादा, त राष्ट्रपति पहुंचे हे, अइसे। त्रिनामत ल घलो ही अभिमान। अब त्रिनामत जे रहय ते भवंडर के रूप में घूमते, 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 घूमत जाथे गोकुल। अउ जाए के बाद अब कंस के काल ल देखत हे, कंस के काल ल देखिस त्रिनामत। अउ मैं जब लेगहूँ आकाश मार्ग में वो बालक ला, अउ आकाश मार्ग में लेगे के बाद धड़ाम से नीचे पटक दूँ, अइसे वो सोचत हे। अब देखिस, अब यशोदा माता हा लाला ला स्तनपान करात रहय, अब स्तनपान करात रहय त लाला कथे, "मैया, अइसे मोला विचित्र असन लागत हे।" मैया घलो कथे, यशोदा, "हव रे, महू ला थोड़ा सो भुसभुस जात हे, अउ कहीं डर डर लगत मन में।" अइसे कहिथे, "चल ना भीतर जाबो," अइसे कहिस। लाला ल जे रहय ते सुंदर भीतर में सुला दिस। अब भीतर में सुलाए के बाद में मैया अपन काम में लग गे, लेकिन लाला ला तो त्रिनामत ला मारना रहिस। अब वो ह रूम ले मड़ियात मड़ियात फेर निकल गे। भमंडल, अइसे कहन भगवान, यानी तोतरावय वो ह। काली आरती में सुने नी, तोतरी बोलनी मधुर सुहाए, है नी? अइसे हवय आरती में। त तोतरा तोतरा असन गोठिया, "वाह दे भमंडल," अइसे कहाथे, जाने? अउ, "आ ले, एती आत हंव मैं ह, एती आ ना, अंगना में," अइसे कहाथे। अंगना घलो सोझ बाई नी कहाथे दादा, "अंगना में, अंगना में," अइसे कहाथे। यानी अंधना में, अइसे कहाथे, जाने? अब अंधना में, अब अंगना में आए के बाद में, एती त्रिनामत ह, "तोला त नी बचांव आज," अइसे कहाथे। "एती आ न ता, लेग जा मोला," अइसे कहाथे। अउ अइसे करत, ले तो ओकर बुध ल देख ले गा, जाने भगवान के, "अउ ले पा मोला, आ," अइसे कहा, त्रिनामत अइसे उठा के लेग गे, "ले चल, तोला कतका जाना हे नी मोर सन," अइसे कहा। तो आकाश मार्ग में लेगिस, अउ आकाश मार्ग में लेगे के बाद में त्रिनामत जे रहय ते ह, अब लाला सन ले ने कन खेल लेथंव, तहान मारहूँ, अइसे वो सोचत हे। अब लाला घलो कथे, "हाँ, महूँ त अब्बड़ दिन हो गे, ऊपर में आए नी हंव, जब ले जनम धर के आए हंव संसार लोक में तब ले, चल रे तोरे सन आवत महूँ, हाँ, अब खेल लेथंव ऊपरे में," अइसे के। अब लाला ला, वो बिकट बेर ले खेलइस ऊपर में, अब लाला ला, "चल अब्बड़ बेर ले खेल रे, अब तोला मारंव," किहिस नहीं, तब बोले, धरना चाहे, पकड़ाबे नी करे। अउ पकड़े त भुजा में आ जाए, भुजा में ला धरे त मुंछ में आ जाए, बड़े बड़े मुंछ के रहय, मुंछ ले वहाँ ऊपर में चढ़ जाए मुड़ी में, मुड़ी ले हाथ में आ जाए, हाथ ले पैर में, अइसे कर करके राजा ह, वो लाला ह ओकर हाथे में नइ आइस, वो हाथे में नइ आइस, तब कइसे किया जाए? अउ एकर पहिली होय का रथे, यशोदा माता जब ओला स्तनपान करात रथे ना, तब एक भाव के रथे, एक बात के रथे का, "कइसन लाला, तें गरू होत जात हस दिन ब दिन," अइसे कहाथे। माता मन कभू अपन लाला ल गरू मत कहाय, यानी माता मन अपन बेटा ला कभू गरू मत कहाय, यानी माता मन कथे तब माता मन के ये बहुत जल्दी लगथे। अउ कान्हा ल उसने किहिस नहीं यशोदा, "कइसन लाला भारी वजन होत जात हस रे, भारी वजन होत जात हस रे," किके ना, अउ उठा के गोदी में नीचे में रखे रहिस हे, है नी? अब त्रिनामत ला कथे, "मोर माता सन ल त मैं गरू लाग गेंव, ते मोला भुइयां म पटकहूं कथस, ले त पटक के देखा, मोला पटक डरबे ते ह। बड़े मार आहस, अब मोला पटके बर, तोला मैं पटकत हंव," किहिस, "वाह, ते मोला पटक डरबे, नानचुन ह," अइसे कहा त्रिनामत, अभिमानी, "ओ, मोला पटक डरबे, ले त पटक, ले ती देख," अइसे किहिस हे। अब ओकरे घेंच ला धर के लाला जे रहय ते ह, धन धन, धन धन, धन धन, धन धन, ओ, एती संसार लोक में लेइस, लाय के बाद में धड़ांग से जमीन में ओला पटकिस, अउ धड़ांग से पटके के बाद में त्रिनामत जइसे गिरिस जमीन में, तब ओकर मृत्यु होथे। ए प्रकार से त्रिनामत अब मारे गिस, अउ त्रिनामत मारे के बाद में ए प्रकार से त्रिनामत भगवान से सुंदर मोक्ष प्राप्त करिस। ए त्रिनामत प्रसंग सुंदर। आओ एक भजन नाम संकीर्तन गान, तत्पश्चात फिर से हम कथा में आगे बढ़े के प्रयास करबो। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय, उमापति महादेव की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बोल भागवत महापुराण की जय। मन मरे ममता मरे, अजी मर मर जाए शरीर। आशा तृष्णा ना मरे, कह गए दास कबीर। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। पतवार के बिना ही मेरी नाव चलती है। पतवार के बिना ही मेरी नाव चलती है। बिन मांगे ये कन्हैया मुझे सब कुछ तुमसे मिलती है। बिन मांगे कन्हैया मुझको सब कुछ तुमसे मिलती है। अब क्या बताऊं मोहन हो, अब क्या बताऊं मोहन, आराम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा वृंदावन बिहारी लाल की जय हो। ये प्रकार से तृणावत मारे जाथे, मारे जाए के बाद में अब धीरे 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 लाला जे रहय ते अब समय के साथ साथ बड़े होत जात हे। तृणावत के उद्धार करिस भगवान, अउ तृणावत के उद्धार करे के बाद कथा ए कथे, अब धीरे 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 लाला बड़े होत जात हे। अब बड़े होत जात हे तब नामकरण संस्कार ओकर करना चाहिस। अब नंद बाबा सुंदर एक ब्राह्मण देवता ल बुलाथे, अउ ब्राह्मण देवता ल बुलाए के बाद अब लाला के नामकरण संस्कार करबो, मन में ओकर भाव अइस। तब देखो ओकर कुल गुरु कोई दूसरा हे, लेकिन गर्गाचार्य जी महाराज के द्वारा सुंदर नामकरण संस्कार होइस। सुंदर गर्गाचार्य जी महाराज ला बुलाइस, अउ गर्गाचार्य जी महाराज ला बुलाए के बाद सुंदर गर्गाचार्य जी महाराज ला जब आत देखिस माता मन, तब देखे के बाद में यशोदा माता के मन में एक भाव आथे। बोले, कइसे भाव महाराज? कि मोर गोद में जे लाला हे, मोर गोद में जे लाला हे अउ रोहिणी माता के गोद में जे लाला हे, तेमन ल हमन ह चेंज करन, बदलन, मन में ओकर भाव आइस। मन में भाव आए के बाद अइसे काबर करबो? रोहिणी किहिस, तब रुक तो, हमर मन के लाला के मन ह नामकरण संस्कार करही, ओकर पहिली हमन टमरन कि एमन कतका जानथे। अइसे ओकर परीक्षा लेना माता चाहत हे। गोद में जे लाला हे तेला, अब माता यशोदा के लाला रोहिणी माता ले हे गोद में, अउ रोहिणी माता के लाला ला माता यशोदा ले हे। अब दोनों को एक्सचेंज कर दे बालक ला। गर्गाचार्य जी महाराज आगे, अउ गर्गाचार्य जी महाराज आए के बाद में मुस्कुराते हुए कथे कि मैया, ए लाला ल तुमन ह चेंज करके रखे हो, तेला पहिली बदलव, अपन अपन लाला ल पकड़ो, अइसे किहिस। मैया समझ गे कि नहीं, ब्राह्मण ह ठीक हे, अइसे किहिस। आओ, ब्राह्मण मने ज्योतिषी विद्या ल जानथे, एकर द्वारा सुंदर हमर लाला मन के नामकरण संस्कार तब होना चाहिए, ओकर मन में भाव आइस। तब ओकर बाद मन में भाव आए के बाद में गर्गाचार्य जी महाराज बैठिस, अउ बैठे के बाद रोहिणी माता के ओकर गोद ल देखिस, ओमे एक बालक सोय रहय, अउ बालक सोय रहय। तब देखिस ओकर ग्रह नक्षत्र वक्षत्र मन ला, देखे के बाद कथे, जे रोहिणी माता के ओकर गोद में बालक सोय हे, ओकर नाम पड़ही बलदाऊ, अइसे किहिस। बोली बलदाऊ भैया की जय। जय। ओकर नाम बलदाऊ रही, बल ओकर भीतर बहुत ज्यादा रही। बोले ठीक। अब ओकर बाद माता यशोदा कहे ल धरलिस, एकर नाम बलदाऊ हे ना महाराज? तब हव अइसे किहिस, बिलमक ला मता टप ले अइसे किहिस। त बोले काबर? ये जब ले आहे तब ले कहीं ना कहीं, कहीं ना कहीं हमर घर में, हमर गोकुल नगर में वो आतेच हे। कोनो राक्षस आही, नहीं त कोनो राक्षसीन आही, पूतना आगे, शकटासुर आगे, तृणावत आगे, तीन झन आगे दादा। ए बिलमक ला बता, का नाम रही तेला, अइसे किहिस। अब ओकर बाद एकर ला देखिस, अब देखे के बाद सबो चीज तो बने हे, लेकिन थोड़ा राहु भर हा गलत दिशा में हे, अइसे किहिस। बोले काबर? राहु गलत दिशा में? तब नंद बाबा हा घबरा गे, राहु हा गलत दिशा में मने कइसे होही महाराज? तब होय बर तो कहीं नहीं होय, लेकिन राहु जेकर नीचे स्थान में रहय तेकर बहुत झन पत्नी रथे, अइसे किहिस जाने। अब गर्गाचार्य जी महाराज बताय लग गे, आगे चल के जब ए लाला बहुत बड़े सम्राट बनही तब भारी झन एकर पत्नी होही, अइसे किहिस। बोले अइसे? तब हो बहुत झन। तब हव, बने कहत हस महाराज, एकर जन्म होइस तेकर उपरांत फिर से एक ब्राह्मण आय रहिस हे, वहू ब्राह्मण बताय रहिस कि ए लाला जब आगे चल के सम्राट बनही तब बहुत झन एकर पत्नी होही, अइसे हो सकथे भाई, ये बात सत्य हो, अइसे किहिस। तब ओकर बाद नामकरण संस्कार होइस, भगवान के नाम कृष्ण पड़िस। बोले कृष्णचंद्र भगवान की जय। जय। कृष्ण नाम ओकर पड़िस। भगवान के नाम तो अइसे बहुत अकन हे, लेकिन कृष्ण नाम ओकर रखे जाथे। अब दोनों कोई धीरे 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 बड़े होत जात हे, बड़े होत जात हे। अब लीला करे के माध्यम से मन अब धीरे धीरे अब बड़े होत जात हे। अब चलो रे लीला करबो। अब दोनों भाई रेंगे के लइक होइस। अब रेंगे के लइक होइस, तब गर्गाचार्य जी महाराज एक दिन आथे, अउ आए के बाद में सुंदर ओकर घर भोजन प्रसादी करहूं कहिके, पहिली के महाराज मन अपने मन रांधे, अपने मन खाए। अउ काकरो रांधे नइ खाए पहिली के मन ह। अब अब के मन तान, ए नहीं खा लेथन तेला, पहिली के मन विकराल नियम के पालन करे। गर्गाचार्य जी महाराज आइस, अउ गर्गाचार्य जी महाराज आए के बाद में सुंदर मैया ल कथे कि मैया, मैं इहिंचे भोजन करतेंव आज, अइसे किहिस। त बोले, ठीक हे, दे दूहूँ, अइसे किहिस, भोजन प्रसादी। त वा तोर हाथ से नइ करंव, त काकर हाथ से करबे? मैं अपन बनाहूँ, चावल ल अतका कन दे दे किहिस। बोले, ठीक। चावल ल दिस, अउ चावल ल दे के बाद सोन के थाली अउ सोन के लोटा दिस गर्गाचार्य जी महाराज ल। अब गर्गाचार्य जी महाराज ल दे के बाद में सुंदर गर्गाचार्य जी महाराज सुंदर गिस नदी में, नदी से स्नान करके आथे अउ भगवान के नाम लेके भोजन बनाथे। आप मन एक ठन चीज नोटिस करहू, यानी भगवान के नाम लेके जब भोजन बनाहू ना, तब अउ स्वादिष्ट बनही। अउ कोनो ल गारी दे दे के बनाहू, त बिगड़ही, नून कम होही, नी त मिर्चा जादा होही, नी त हरदी हे। हाँ, तब भगवान के नाम ला कहूँ ले लेके बनाबे ना, तब वो बने बने बनही। अउ कोनो ल कहूँ किटकिटा किटकिटा के तोला का बतावँव रे, अइसे कबे नहीं, तब वो बिगड़ही पक्का। हाँ। तब गर्गाचार्य जी महाराज असन भोजन बनाना चाहिए, कहे के मतलब। वो ओकर बाद गर्गाचार्य जी महाराज सुंदर भगवान के नाम ला ले लेके बनाइस, अउ बनाए के बाद खिचड़ी बनाथे, खिचड़ी बनाइस। अब वो माला जाप करे, अउ माला जाप, ये माला हे, अब ये माला जाप ला सुंदर इसने करत जात, करत जात हे। अब करत करत ये सुंदर ये पैती तक आइस, अब आए के बाद में अब ये हा, अइस, पलटिस, अब रखिस, अउ रखे के बाद में पाँव परिस। अब वो हा आँखी ल मूंद करके भगवान के 5 मिनट ध्यान कर ले, आओ लाला भोग लगा लो, आओ भगवान भोग लगा लो। तब लाला सुनथे, भोग लगा ले, भोग लगा ले कहाथे, माने मुही ल बुलावत हे। चल ददा, जाओ, अइसे किहिस। अब लाला जी रहे ते टिंगी टिंगी रहिस। अब ओकर बाद भगवान के ध्यान उधरे हे, गर्गाचार्य जी महाराज लाला ह अब निकाल के ओला खावत हे। अब खावत जात, खावत जात, कौरा, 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 कौरा। अब गर्गाचार्य जी महाराज 5 मिनट बाद आँखी ल खोल के देखथे त लाला सबो ला खा डरे रहय। ए यशोदा, ए यशोदा, बोले, का होगे? ए देख तो तोर लाला ला। तब कइसे कर दिस महाराज? ते दे रहेस चावल तेल में खीर बनाया, वो खीर बनाए के बाद में एला सबो ल इही खा दिस, अइसे किहिस। ए लाला, तोला खाए बर नइ देवँव रे मैं घर में, ते महाराज के ल खाए बर हस, एती चल। वाह, मैं कहाँ हँव, इही त मोला बुलाइस हे। तब कइसे किहिस हे? आ लाला, भोग लगा ले, आ भगवान, भोग लगा ले, अइसे किहिस हे, अइसे कहा तो वाह। तब मैं तोला थोड़े बुलाहूँ बेटा, अइसे किहिस, तब कोन ला बुलाहस? मैं भगवान ला बुलाहूँ, अइसे किहिस, तब इही त आंव गा। वाह, ते हो जाबे रे, अइसे किहिस। ले महाराज, अउ बना ले दूसरइया, नानचुन लइका त आय, भोरहा हो गे, गलती हो गे, अइसे किहिस। बोले, ले ठीक। अब फेर गिस बेचारा, फेर अब नदी से स्नान करके आइस, अउ नदी से स्नान करके आए के बाद में अब गर्गाचार्य जी महाराज इधर ही सुंदर फिर से मुनगा आलू बनात हे, चावल सुंदर दाल सब्जी बनात, अब बन गे फेर, अब ओकर बाद फेर ये माला जाप करिस, अउ माला जाप करे के बाद फिर से रख दिस, फेर 5 मिनट ध्यान धरिस, आ जा लाला भोग लगा ले, आ भगवान भोग लगा ले, आ भगवान भोग लगा ले, अइसे वो सुंदर जब अइसे करत रहय, फेर लाला आइस, फेर बुलात, फेर जाव रे मैं किहिस। अब वो फेर खेलत रहय, तेला फेर उठ के गिस, अब मुनगा मन ला चुहकत हव। अब मुनगा मन ला फेर चुहक के फेर खोलिस आँखी ला, ए यशोदा, अइसे किहिस। अब का होगे महाराज? ए फेर आगे तोर बिलवा, अइसे किहिस। फेर ओला धर के लेगिस, तोला का बतावँव रे बेटा, बार बार, बार बार, ले महाराज, ये आखिरी बार फेर क्षमा कर दे, फेर बना ले ददा, अइसे किहिस। अब ओकर बाद लाला ल सुंदर स्तनपान करिस, अउ स्तनपान करा के, सूत जा ले, ते कर ले बिलवा, अइसे किहिस। अब ओकर बाद सुतइस ओला पालना में, अब लाला सुते हे, अउ सुते के बाद में गर्गाचार्य जी महाराज फिर से स्नान ध्यान करके आए, फिर से स्नान ध्यान करके आए के बाद फिर से भोजन बनाइस। अब भोजन बनाए के बाद में फिर से माला जाप करिस, फिर से भगवान के ध्यान करिस। हे भगवान, हे परमपिता परमेश्वर, हे लाला, जगत के स्वामी, आजा भगवान, भोग लगा ले, आजा भगवान, भोग लगा ले, अइसे फिर से बुलाइस। अब ये मोला फेर बुलात हे, अब फेर जाहूँ, तहन फेर चिल्लाही। अब फेर किहिस, आ भगवान भोग लगा ले, त भक्त बुलाही तब कइसे नइ जाहूँ ददा, मोला जाए ल लगही, मोला हाक पारत त, अइसे किहिस, फेर गिस, अब फेर खा दिस गा, अब फेर कहिस, ए यशोदा, अइसे कहा, चुप, बहुत यशोदा यशोदा होगे तोर, एती देख तो मैं कोन आंव तेला, अइसे किहिस, त कोन अस? तब ओकर बाद भगवान जे रहय ते सुंदर अपन रूप ल ओला देखाइस, रूप के दर्शन करिस। बोली कृष्णचंद्र भगवान की जय। सुंदर अपन रूप के दर्शन कराथे। रूप के दर्शन कराए के बाद लाला जे रहय ते ओकर सुंदर रूप के दर्शन करिस, अउ रूप के दर्शन करे के बाद गर्गाचार्य जी महाराज जान गे कि ये परमपिता परमेश्वर तीन लोक 14 भुवन के मालिक इहाँ हे। अइसे अब ये बात ला जब जानिस हे, तब लाला धीरे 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 बड़े होत जात हे। मैया एक दिन कथे, बोले, "कइसे ए लाला?" "तब कइसे होगे मैया?" अइसे कहाथे, "मैं हा जावत हंव तोर चाची घर, मधु घर," मधु नाम हे ओकर चाची के, "तब मधु घर जात हंव, एक कन आहूं बेटा, बइठ बुठा के, तें घर में रबे ना," अइसे कहाथे। बोले, "ठीक मैया, अब जावत हस ते ले जा," अइसे किहिस। अब भेजिस, अब अपन मैया ल भेज दिस, अब अपन मैया ल भेजिस, तहान चल रे मोर काम बन गे, कहात भगवान, जाने? बोले, "कइसे काम बन गे?" "हाँ, अब एती मैया गे हे, तब माखन मिश्री मोला खात बनही," अइसे कहात। अब वो माखन मिश्री जिहां रखे रहय, तिहां वो खोली हा उघरा रहय, उंहचे अब मैया एती गिस तहान फेर लाला उहां पहुंच गे, वो सब जमावत हे, माखन मिश्री, दूध, दही इत्यादि ला, अउ वो खात रहय, खात रहय। तब ओतके बेर आधा घंटा बाद यशोदा माता आइस, अउ यशोदा माता जइसे आइस, तब आए के बाद, "ए लाला, कहाँ हस रे? ए लाला, कहाँ हस रे? अरे दादा रे, आज नी बाँचव तइसे लागथे भगवान, अब कइसे करंव भगवान, अब कइसे करंव भगवान?" अइसे लाला सोचत हे। तब वो ह ना एक ठन युक्ति सोचिस, "ले ना, आत हस ते ले आ, अब पकड़ात गेंव, अब काय करहूँ?" अब बहाना खोजिस वो, अब बहाना खोजिस, तब ओकर बाद बलदाऊ घलो रहय, "वो ए दिहा उघरा हे, वो इंहचे खुसरे हे वो, चल इंहचे जाबो।" अब वो ओकर बलदाऊ ओला धर के लेगिस, सही म उंहचे रहय लाला, "कइसे करत हस तें इहाँ?" "वाह, चुप," अइसे कहात ओला। बोले, "कइसे होगे लाला?" "चुप रहा कहात हंव, तोला समझ में नइ आत हो?" "तब का होगे तेला बताबे?" "ते जतका बेर ले गे हस, ततका बेर ले हमर घर में चोर खुसरे हे, चुप्पे रहा।" "हव।" "तब कते डहर हे रे चोर?" ओहू डर्रा गे यशोदा माता ह, हे ने? "कते डहर हे?" "इंहचे हवय, चुप्पे रहा, नइ त मार वार दिही, चुप्पे रहा।" "त कते डहर हे?" "ओती बर हे, देखबे का?" "तब हव," अइसे किहिस हे। "तब कइसे कइसे कहात लाला तोला?" "वाह, त तें जतका बेर ले गे हस नी, ततका बेर ले, ए लाला, अइसे कर, ए लाला, वइसे कर, चल लाला, मोर मुख में माखन मिश्री रख, ए लाला, चल मोला दही खवा, ए लाला, चल मोला दूध पिया, ए लाला, चल मोला भोजन करवा, ए लाला, चल मोला पानी पिया," अइसे कहात हे। वो कहात, "त मैं नानचुन लइका वो, मैं काय करहूँ? हम पियावत हन या, हमला मारबे वारबे मत दे," अइसे कहात हो, हे ने? "अउ हमला मारबे वारबे मत दे, हम पहिली बता दे," अइसे कहात भगवान रोए ल धर लिस। हव, काबर लीला पुरुषोत्तम हे ना एहा, हव, काहीं लीला कर दिही ददा, हव, रोए ल धर लिस। "त रो मत बेटा, तोला नी मारंव रे," अइसे कहात, जाने मर त जान रे माता हा, अरे तिही खास सिंग। लेकिन का करे, "कते मेर हे ले चोर ह तो देखा," अइसे किहिस हे। तब वो घर घर बड़े जान अइसे पाए नी जाथे, वो काय कथे ओला आईना वाला, अइसे हो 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 हो, अइसे कोरथन वो बाल ला, अइसे बड़े जान कथों, काला काय कथे ओला? शादी बर बिहाव म सब टिकावन में तुमन ला मिलथे बड़े वाला। हाँ, उसने ड्रेसिंग भैया, जाने? ड्रेसिंग, तब वही ड्रेसिंग में लेगिस, सब लेगे के बाद, जाने? "ए मैया, एती आ, देखना हे ना तोला?" "हव," अइसे किहिस। "ए देख, इही हरे।" तब अपने परछाई ला वो ड्रेसिंग में देखात रहय, जाने? अपने परछाई ला। यशोदा कथे, "इही हरे लाला," अइसे किहिस। "हव, हव, इही ताय भैया।" "त ए खाथे घलो रे?" "वाह, बिकट खाय," अइसे किहिस, जाने, "बिकट खाय।" "हाँ, देखबे का तें हा एला खावत?" "हव लाला, देखथें बेटा," अइसे किहिस। तब ना अपन हाथ ला मटकी में डालिस, जाने, माखन मिश्री वाला, अउ मटकी में डाले के बाद निकालिस, मटकी में डाले के बाद अइसे, गिर महाराज जी का हो? हाँ, तब इसने निकालिस, अउ निकाले के बाद, "एती ल मत देखना, एती ल देखना वो, ड्रेसिंग कोती ल, एती ला, ए धावे तेला, मोला देखथस ते, एती ल देखना, खवावत हों लाई, अच्छा एला देखव रे।" तब हव, गुप ले अपने मुंह में डाले, ओह, ओ, अइसे कहाय यशोदा, "देख तो, मोला कतेक मोला, ए नइ जाने भगवान कि ए दर्पण में अपने परछाई दिखथे, हे नी? अतेक मोर लाला भोला भाला।" लाला कहा, "जानत तो सबो ल हंव," अइसे कहा जाने, "ओ, जानत तो सबो ल हंव, लेकिन चोरी करते अब पकड़े गे हंव, तब काय करंव?" अइसे किहिस। "अच्छा, तुमन मोला बताव, कोन कोन चोरी करे हो अपन जीवन में? हाथ उठाव, चलो, कोन कोन? एक, दू। अरे दादा रे, नइ करे कोनो? चल, एक बार अउ मौका देथंव, कोन कोन चोरी करे हो अपन अपन लाइफ में? एक, दो, तीन, चार, धोती एक झन, हाँ, 8, 10, हाँ, ठीक, माने 10 झन। अउ तहन तुमन सब झन शरीफ हो। ओह, ओ, कथव गा, अतेक शरीफ हमर काटा ठीक में। हम माने, हमी मन बस चोर हन, काबर महूं चोराहूं ना। ओ, महूं चोराहूं भैया। अउ चोरी करते करते खाने में कितना आनंद है, जो चोरी करता है वही जान सकता है, है नहीं? त जे मन ना नी चोरी करे हे, ते मन मोर डाहर ला सुनव, बतात हंव एक ठन तुमन ला युक्ति, ओला करहू आज। अरे, इति सुनत जाव, जे मन चोरी नी करे, अउ जे मन करत हे, ते मन तो जानत हे, है नी? लेकिन चोरी ल करे करो। आओ, कइसे करहू आज? मोर डाहर ला सुनव। आज जाहू घर में, अउ कथा म जाए के बाद ना, सीधा ना तुमन सुत जाहू, है नी? आओ, सीधा सुत जाहू तुमन। हव, मोर नाम मत लू भाई। हव, ये कइसे सुत गे? त वासु महाराज कहे कि मोर नाम मत लू तुमन। हाँ, सीधा सुत जाहू। हव, वो पूछही ना, मोला सुतन दे न, एक कन कइसे लागत हे, अइसे कहि दू। हव, एक कन सुतन दे, तहाँ रांधहूँ गढ़हूँ, अइसे के। अब ओकर बाद सुतबे ना ते उठबे मत करबे, जाने? हव, अब घर में कोनो रही माता वाता ना, ते मन भोजन वोजन ला बनाही। अब ओकर बाद मनाबे करही, ले न चल ना, वो रंधा गे हे, गढ़ा गे हे, भात वात ला खा ले दई, अइसे के, त मैं नी खांव कबे, अइसे कहा। हव, मैं नी खांव, अइसे कबे। ओकर बाद ना सब झन जब सुत जही, त चुप्पे खाबे निकाल के, जाने? हव, अउ देख भाई, पानी वानी निकाल ले रहू। हव, अरहत जहू त फेर, है नी? सुबह कन जब पता चलही त कइसे होगे, वासु महाराज तो बताए हे, अइसे वाला किस्सा जी। अउ रजहू ना त पानी वानी रख ले रहू, अइसे कथंव वो। हव, गपर, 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 गपर अइसे खाहू। कोनो हा, कोने अइसे कहि दिही तहन फेर अरहत गे हो। त पानी ल ओ मेर मड़ा ले रहू तीर में, है नी? अउ रजहू ना टप ले पीहू ओला। यहू ल बतात हंव भाई, पानी रख ले रहू याद से। जे मन ये युक्ति ल करहू ते मन ह। केवल भाते भर ला गपर गपर मत खाहू, पानी ल घलो पिया। हाँ? तब अइसे करहू, चोरी करते करते खाने में कितना आनंद है तब पता चलेगा। हमर गांव में वो हा बिकट इमली, जाने, हमर ओती बाड़ी के पिछोत में बड़े जान इमली पेड़ हे, तब वो इमली चोराए बर जान हमन हा। कोन कोन ला प्यास लगत हे? कोन कोन ला प्यास लगत हे? जे मन लगत होही ना, ते मन इमली अइसे कहाव, है नी? इमली अइसे। हव, वो ऑटोमेटिक प्यास बुता जही। काबर इमली के लाटा वो, हव, नान नान रहन त बिकट खावन, है नी? हम धनिया, मिर्चा, हव, नमक वमक छीत के भैया, कोन कोन खाव लाटा? खाव ते काला कथे लेत लाटा, बताव, खाव ते मन काला कथे? हाँ? इमली के लाटा त इमली के बनथे, तेला जान रहे, काला कथे लाटा? इमली के बनाथे? हाँ, माने खाव तुमन। काला कथे एती के लाटा? लाटा कथंव। चाटा नी कहाथंव वो, लाटा अइसे कथंव। हैं? नांग सांप। माने बरोबर गोठियाव नी, काला काला कथव तुमन। लाटा अइसे कथंव वो, नी सुनात हे। हाँ, इमली के। अच्छा, यहू मन माने इमली। एकर मन के ला देखे वेखे वाला सिस्टम थोड़े होही। काबर ओला नी कहाय लाटा। एकर मन के सुन के नी कहाथंव ना। काला कथे लाटा? वाह, हद रे। एकर मन के देख के थोड़े कहाथंव। जानथव ना, हाँ, उही ल कथे लाटा। जाने, कुचर के बनाबे इमली के, धनिया, मिर्चा, मार छीत दे, वो नमक लगा के खात रह। वो चार झन बइठे ते मेर खा, वो लाटा ल जाने। हव, चार झन बइठे ते मेर, ओह, ओह, भारी मिठाथे, ओह, ओह, भारी मिठाथे। वो चार झन ला लालच लाग गे, वो ईमान, वो तोला प्यास ना लागत ते वो इमली अइसे कहू तहन ना, वो सबो प्यास ह बुझा जही तुहर। ओ, प्यास लागथे ना, त उही इमली के सुरता करे करो। ओ, मुंह म पानी आही, उही पानी ल पीहू तहन वो सबो प्यास बुझा जही, अइसे कथंव वो। ओ, तब लाला जे रहा ते सुंदर देखइस, अउ देखाय के बाद में मैया जे रहा ते ओला पोटालिस, देख तो मोर लाला हा यहू नी जाने, अपने परछाई ये दर्पण में दिखथे। अउ तउ हतम होगे, जाने। अब माता मन हा, वो जब ले 2 इन 1 आहे, ओ, 2 इन 1, इसमें भी लगा लो, अउ एमे मारत मारत ये हुमरा मोल लगा लो, एमे वो लिपस्टिक बरोबर बन जात भैया तुहर मन के। हाँ, वो 2 इन 1 जब ले आहे तब ले बंदन के मांग भरना माता मन छोड़ दिस, बहुते कम बन भरथे। हाँ? माता मन वो बंदन के घलो भैया, वो हुल पहिली के मन बंदन के भरे, है ने? अब एक दिन हमर घर इसने चलत रहे, हमर घर मम्मी के, हो, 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 तुमन सब देथव नहीं का मोला, हमर ला सब रुक्मणी विवाह में दर्पण वर्पण वगैरह वगैरह, तब इसने ओकर चलत रहा, चलत रहा, ओ हो हो हो, ओ हो हो हो, इसने भरत हो। ओ हा मंदिर ले आके देखत हे, अइसे करत हस, मांग मांग भरत हव, अइसे कहत। तब मैं हा दुनिया दुनिया में ही जाके गोठियात हव संसार में कि मांग ला खड़े होके नहीं, बैठ के भरना चाहिए, माता मन ला चोटी करना चाहिए, अइसे के हमरे घर उही हाल, अइसे कहत हव। अरे, हमर घर पापा बैठ के इसने भरत रहे। अबे एला भर डरिस ते भर डरिस। ओ हो हो हो, ओ हो हो, एमे लगात हे। ओ, ओ, अइसे कहत गा, पापा जाने। तब कहे के मतलब माता मन हा बैठ के चोटी करे भैया, है नहीं हो? जब ले ड्रेसिंग आहे तब ले खड़े खड़े मांग भरत हे, खड़े खड़े उही टू इन वन ला लिपस्टिक घलो बना रहे, है नहीं? कहाँ हम लेत रहे, 10 रुपये खर्चा करत रहे, इही में काम बन जात हे, है नहीं? उही में। अउ कतको झन लगा का है, ते मन उही लगा है, मैं जानत हव, खैर तुम्हर मन के नाम ला नहीं लेव, हाँ, अइसे हो। तो माता मन ला कहे के मतलब बैठ के चोटी करे, अउ बैठ के चोटी करथे ना, तेकर पति के उमर बाढ़थे, अइसे कहे गे। अउ बैठ के मांग भरथे, तेकर पति के उमर बाढ़थे, अइसे कथे। अब वो जब ले ड्रेसिंग आहे, तब ले गोईमान सब झन उसने, ओ हो हो हो, अइसे वाला हो गे। तब ए प्रकार से अब लाला ह सुंदर बतइस, बताए के बाद में अब धीरे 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 लाला ह बड़े होत जात हे। सबो झन ल कथे, अब संगवारी वंगवारी बने, सबो झन ल संगवारी बनाए के बाद में गांव सियान के लइका मन ल सुंदर सियानी बनइस। अउ संगवारी बनाए के बाद में सियान मन जे मन रहय ते ह कहाथे, "हाँ, मन नान नान रहन त चोरी करन," अइसे कि सब लाला उही जगह खेलत रहय, "चोरी का होथे गा?" अइसे एक पूछिस, "वाह, चुपके चुपके खाने से उसी को कहा गया है चोरी," अइसे को हमू मन करबो, अइसे को मन सुनता बंधइस, अपन संगवारी मन ल सकेलिस, अउ अपन संगवारी मन ल सकेले के बाद में, "चलो रे, आव," अइसे किहिस, "एक ठन टोली बनाव।" बोले, "का टोली?" "चोरी वाला टोली," अइसे किहिस। "चोरी वाला टोली?" "हाँ," अइसे किहिस। "चोरी करके खाबो।" "वाह, नी खान लाला, पकड़ा जाबो तो हम मरउल हो जी, हमला मार डरही," अइसे किहिस। "नहीं पकड़ान ना, मैं एक ठन गुप्तनी मंत्र जानथंव," अइसे किहिस। बोले, "कइसे मंत्र?" "गुप्तनी मंत्र, जेल जपे से हमन पकड़ावन नहीं," किहिस। "वो मंत्र का हरे तेल बता।" "कफल्लम कफल्ला," अइसे किहिस, जाने? हव, "कफल्लम ए कफल्ला," अइसे कबे तहन फेर नहीं दिखत ते हा। वो घर के मन आही तब वो, "चल लाला," अइसे किहिस। "चल करबो, त काकर घर जाबो?" तब वो, "मधु घर जाबो, मधु चाची घर," किहिस। बोले, "ठीक।" अब ओकर बाद मधु चाची घर गिस। अब जाए के बाद में लाला जी हे, "चलो रे, चोरी करबो," अइसे के। अब ओकर ऊपर ओ चढ़त, ओकर ऊपर ओ चढ़त, ओकर ऊपर ओ चढ़त, ओकर ऊपर ओ, अउ अंत में पहुंच गे। अब लाला जी रहय ते निकाल निकाल के खावत हे, आधा ओकरो मन के मुंह में डालत हे, अपनो खावत हे, सबो झन ल संतुष्ट करिस लाला। अब ये सबो झन ओकर मित्र हे, ते मन भागवत कथा कथे का। ये सबो झन मित्र मन ल लाला हा अपन हाथ से मन ल खवावत हे, मन कोन हे जानथव? रामचरित मानस में इही मन हा जब भगवान राम के पत्नी माता सीता जब चोरी होय रहिस हे, लंका में गे रहिस रावण के साथ, है नी, चोरी करके रावण लेगे नहीं रथे, कल हम वो आप सुनेन, तब इही बेंदरा मन, अभी जे मनुष्य के रूप बना हे लइका मन, तिही मन पहिली ओ जनम में त्रेता युग में बेंदरा रहिस, है नी? तब इही मन सहयोग करे रहय, तब भगवान राम निवेदन करे रथे कि ये त्रेता युग में तुमन ह सूखा सूखा पत्ता ल खा के, फल ला, फ्रूट ला खा के मोर सहयोग करत हव, लेकिन जब द्वापर युग आही, तब द्वापर युग में तुमन ला ये सूखा सूखा पत्ता नहीं, माखन मिश्री ला अपन हाथ से मैं तुमन ला खिलाहूं। अइसे तेकर सेती भगवान निकाल के ओ मटकी से सुंदर सबो झन के मुख में रखत जाय माखन मिश्री ल। सब झन ल खवइस, सब झन ल संतुष्ट करिस। अउ संतुष्ट कराए के बाद में सब झन खावत हे। अब ओकर बाद बाहर में जे लइका मन खड़े रहय, ते मन सुनिस, "कफल्लम कफल्ला," अइसे किहिस। ओकर बाद, "अरे दादा रे," अइसे के। अब लाला जे रहय ते चढ़े रहय बेचारा, उसने मटकी बंधा हे, यानी अब ओमे झुल के झुल, कदम के फूल, झुल के झुल, कदम के फूल, अइसे वो झुलत हे। सबो झन भाग गे डर में, प्राण ल नहीं बचाही दादा। अब मधु चाची आइस, अब आए के बाद देखथे, हाँ, आज पकड़ा गेस। ओतका दिन ले यशोदा माता ल कहत हंव, अब लाला चोरी करे बर दिन प्रतिदिन सीखत जात हो, तो मानत नहीं हे। आज पकड़ास रे बाबू, अब आज तोला काम में कराहूं कि सब उतारिस। चल लाला, एमे टेक खंभा में, अइसे किहिस। अब खंभा में टेकइस, तें नहीं बहुत चोरी करथस नहीं, तब चल अब यशोदा माता ल हमरे घर बुला के मेलाहूं अउ दिखाहूं कि ये देख तोर लाला चोरी करथे त नी करे तेला। अब चल उतर। अब उतारिस, उतारे के बाद इसने खंभा में टेकइस लाला ला। अब टेकइस ओकर बाद जतका मेर टेकइस ततका मेर तो बांधे बर जानत हे मधु चाची ह, लेकिन जइसे लाला खंभा में टेकथे तहान वो बांधे बर भुला गे। हाँ? अब वो ह डोरी ल धरे जरूर, चल तो लाला टेक। अब टेकिस, कइसे बांधथे? गठाने ल पारे में भुला गे। अर्थात लाला ल कोनो नी बांध सके, भगवान ल कोनो नी बांध सके, वो भी डोर में। लाला यदि बंधही त कोन से डोर में बंधही? प्रेम के डोर में, है नी? अउ ओकर अंदर माता ल बुलाहूं, तब कहीं न कहीं एक भाव हे अभिमान के, है नी? ते डोरी भी ह छोटे पड़ जाए, डोरी छोटे पड़े त पड़े, बंधाबे नी करे, गठाने ल पारे बर भुला गे। अब ओकर बाद लाला के दिमाग ला देखो, अइसे का, अइसे काय खांसे हो? ओ, देख तो, मैं चार झन कर गोठियाहूं लेन, तोला बांधे बर नी आथे, हम चार झन कर गोठियाबो, तोला बांधे बर नी आथे। अइसे वो तोतरावय नी हो, लाला हा, मैं बने गोठियात हूं, तोतरावय भगवान हा। हम तो ताल धन धन धोतियाबो, ओ, ते हा बांध नी देता तमला, अइसे काय हो जाने? ओ, तोला बांधे बर तलो नी आथे, तो मैं बुलाइते, मोल तोल में ना आथे, हाँ, तो मैं तब धन तली से धोतियाहूं, एला, मधु चाची ला, बांधे बर नी आय, अइसे ही कहाथे, मत गोठियाबे लाला, तोला आथे रे, वो, मोला, अभी बांध दूं, अइसे किहिसे, ले तो, बांध के देखा, गजब मारा हस, अइसे किहिसे। अभी बांध दूं, ते टेक तो सही, चल, मोला निकाले जग ले। अब निकालिस हाथ ला धर के, चल ते टेक खंभा में। हाँ, ठीक, अब टेकिस मधु चाची हा। अब पहला राउंड घूमिस, अब दूसरा राउंड घूमिस, अब घूमे के बाद तीन चार राउंड घूमिस, घूमिस, ओकर बाद एती देखत जा चाची, हव ठीक लाला, कइसे बांधत हस देखा, ये दे, ये पहला गठान, बोले ठीक, ये दूसरा गठान, बोले ठीक, ये तीसरा गठान, ठीक चाची, देखत हस ना? हव, ये चौथा गठान, एती ल देख फेर, हव लाला देखत हंव, ये चौथा गठान होगे, अब ये पांचवा, भइगे, भइगे, नहीं, यहू ल देख ले, पांचवा ल घलो, अइसे किहिस, ओकर बाद ये पांचवा गठान, फेर बांधिस, अब बांधे के बाद, हव ठीक लाला, अइसे किहिस, अब सीख गेस ना? हाँ, अब सीख गेंव, अइसे किहिस। अब ओकर बाद, ले चल लाला खोल किहिस। अब वो हा खोल अइसे किहिस ना, तब जाके ओकर आगू में अइसे करके बइठ गे, गाल ल धर के। इसने एती देखो न वो, लाला बइठे हे, एती देखो न दई तुमन काला काला देखथव। अइसने बइठे हे। तब मधु कहाथे, कइसे होगे रे? रुक तो वो एक कन मोला सोचन दे। तब कइसे होगे? ओहो, कथंव गा मैं अइसे कहाथे, इसने देखत हे। त काला सोचथस? ओही ला सोचत हंव, बांधे बर बांध डरे हंव, लेकिन तोर निकालंव कइसे? त तोर निकाले बर नी आय लाला, कहाँ ही भैया? अइसे कि तोल बतातेस नहीं पहिली ले मोला, त ते पूछतेस नहीं मोला पहिली ले, अइसे कहा, तू ही फंसावत ओकरे बात में हो। ते मोला बांधे बर पूछे त छोड़े बर घलो नहीं पूछतेस, तब तो बतातेंव। त तोला हेरे बर नी आय, अहा, अइसे किहिस। तब मैं कइसे करहूं दादा? त ते जान, अइसे किहिस। अउ माखन मिश्री ल कते में रखे हस? बांध तो डरे हस, लेन जानो दे रूम में हे, खा ले। अब ओकर बाद लाला पेट भर खा लिस, अउ आगू में बइठ के खात हे। देख तो चाची, हाँ देख ना वो, तब हो देखत हंव, ले खा ले, तोल छूट जाते, तोल का बतांव रे बाबू, अइसे काय हो जा रे। अउ आगू में बइठ के अइसे खावत रहय, खावत रहय। अउ चाची तहूं खाबे का, मन वन लागत हे, अइसे किहिस। मन नहीं तोल का बतांव लागत हे, अइसे कहात हो जाने। लेन चाची, क्रोध मत कर वो, तोरेच बेटा तांव चाची, अइसे एक ना ओकर गाल मन में से लगाय, है नी? ले खा, अइसे कहाथे। ए, खा ना एला, अइसे मुख में डारे ओकर जाने, पूरा मुंह काला, दही दही, अइसे कर दे लाला। अब ओकर बाद चाची जे रहत हे, वहां चाची घलो खाहे, मोर सन चोरी करे हे, मोर सन चोरी करे, मैं सबो झन कर गोठियाहूं। चाची घलो चोरी करे बर सीख गे हे, चाची घलो चोरी करे बर सीख गे कि हम तो सबो झन कर गोठियाबो। हव, अइसे कहात हे। अब ओकर बाद लाला जे रहत हे, पूछिस, "चाची," तब बोले, "का होगे? घर में कहीं काम बूता पड़े हे का करे के?" तब नहीं पड़े हे, नहीं पड़े होही त बता दे भाई, मैं मांज देथंव बर्तन वर्तन ला। ओ, नी लागे, टार तोर मुख ले, अइसे किहिस। नी लागे, त हाँ, ले मैं जात हंव, त अइसे किहिस, ले जा ना, अइसे किहिस। तेला कोन खोलही रे बाबू, लाला, अइसे किहिस। चाचा ही त लेन खोलही वो, सांझ कन, अइसे कहाथे। त ते कहाँ जात हस? मैं जात हूँ भैया, अइसे किहिस। फेर एक आध घर जाहूँ चोरी करे बर, अइसे किहिस। अइसे ले जा ना, जे दिन पकड़ में आ गेस नहीं, ते दिन तो नहीं छोड़ंव रे बाबू, अइसे कहत हे। अब ओकर बाद प्रभा चाची एक दिन सुंदर पानी ल भरत रहय, कथा ए कथे। पानी ल भरत रहय, चल ना, अब जाहूँ, दही वही ला बनाहूँ ददा, मही वही बिलोहूँ, अइसे वो गोठियात हे। माने ताजा ताजा बनाहूँ कहत हे। अब फेर अपन बालक टीम मन ला बुला लिस, चलो रे, आज प्रभा चाची घर जाबो, अइसे। अब प्रभा चाची घर गिस। अब प्रभा चाची घर जाए के बाद में सुंदर ताजा ताजा वो बना के रखे दूध, दही, मक्खन, मही वही बिलो के। अब ओकर बाद प्रभा चाची उहाँ ले चल दिस, चल मैं आ जाथंव भैया मोर काम बुता ल करके। अब लाला ओकरे घर प्रवेश करिस। काकर घर? प्रभा चाची घर। अब ओकर घर प्रवेश करिस, तब ओकर बाद लाला एकदम खावत हे, सब झन बइठे बइठे खावत हे। ओकर बाद फिर से उसने आवाज सुनाई दिस, "कफल्लम कफल्ला, भागव रे, भागव रे।" अइसे किहिस। अब लाला ह, तुमन सबो के सबो भाग जाथव, मैं ही पकड़ात हंव, अइसे कहत हे। अने, अउ तुमन सबो के सबो भाग जाथव, अउ तुंहरे मन के पेट ल भरे बर मैं आथंव, अउ मुही ल छोड़ देथव। अब प्रभा चाची, सब झन भागत ते मोला नी पकड़त हे, इही लाला ल धरिस काबर, इही अध्यक्ष बने ना मंडली के। अउ मैं अध्यक्ष हूँ, अइसे के भैया, अउ अध्यक्ष हस त इही पकड़ा, अइसे को बाकी सब झन ला जान दे, अउ इही पकड़ा जाए। अब फेर पकड़िस, अब फेर पकड़ाए के बाद प्रभा चाची कथे, मधु बतात रिहिस मोला, ते हा ओकरे घर चोरी करे बर गे रेहेस, उही ल बांध देस। मधु चाची घर चोरी करे बर गेस अउ मधुच ला बांध देस, त आज तोला बांधे बांधे वाला काम नहीं करंव, काबर ते बंधावस नहीं, तेला मैं जानत हंव। तेकर ले ना तोर हाथ ला पकड़ के मैं आज लेगहूं किहिस जाने, अउ तीरथ यशोदा कर लेगहूं, अउ गजब मार मोर लाला चोरी नहीं करे, मोर लाला चोरी नहीं करे कथे नहीं, तब आज ओला पता चल जी कि ओकर लाला चोरी करथे का नहीं करे तेला। तब ओकर बाद माता प्रभा चाची जी रहय ते ह पकड़िस लाला के हाथ ला, अउ पकड़े के बाद में तीरथ तीरथ लेगत, ले चल लाला आज ते अइसे के। अब आज तो तोला मार खवाहूं अइसे किहिस। मत खवाबे न वो चाची, मत खवाबे न वो, मोला मार वार वो, मोला डर लागत वो, मोला डर लागत, नहीं तोला आज खवाहूं अइसे किहिस। अब ओकर बाद पकड़ के लेगिस प्रभा चाची, अउ लेगे के बाद इसने अब जात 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 त लाला ह ओतके बेर फिर से लीला करिस। चाची अइसे कथे त बोले का होगे? अउ पहिली के माता मन ह मुड़ ल घलो ढाके ना त ओकर हा ढकई ओकर मन के, हाँ, विकराल। शादी वादी होइस हे ते दिन भैया मन कइसे ढाके रहिस हे, इहाँ ले इहाँ तक पूरा नी ढाके रहिस हे। हाँ, आजकल चढ़त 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 तो चेथी मांग बाचे हे, कोन जनी। ओ एक समय के बाद में नंदा जही धुन का अइसे कथंव वो। पहिली इसने शादी होय रहिस ना, तब पहिली के मन इसने ढाके, आद अइसे दादा, आद अइसे। हाँ, अब इसने ढाके ना, तब इही ला मुंह देखाई वाला रसम अइसे किया जाए, नवा बहू देखे ल जाबो दादा, अइसे। अब अभी के मन हा, हाँ, इसने पहिली ले देखा डरत त काला, 100-50 धरातिस तुमन ला, तहू ल नहीं धराय। अब पहिली के मन इसने ढाके, देखो मोर डाला इसने, है ने? अइसे, ले बहू मुंह ल वो उघार, अइसे कहा रही तब। देख ले, अइसे, हाँ, इसने खोले था दा, ता? पहिली के मन हा कथंव, अभी के मन हा। ओ, 2 दिन होवत शादी ल होय तहान, जाने? स्कूटी में भैया, ते गाँव ल निकाल, ओती बाहर में मोला देबे, ते पाछू में बइठ, जइसे कि कहा जाने, ओ, ते पाछू में बइठ, मैं चलाहूँ, उसने हमन ला भोरहा होगे। पापा, मैं पुरेना जात रहान, पुरेना जात रहान। अब सिग्नल में छेका गेन वो एक दिन, अब सिग्नल में छेकान, दबते हुए आइस, जाने एक झन बुलेट में, अब दबते हुए आइस। अब आए के बाद पापा हा भागवत समय गे रहन बंद गाड़ी में। अब रायपुर क्षेत्र वो समय गे नहीं रहेन ज्यादा, त नहीं जानत रहेन कते डहर होथे पुरेना, कते बस्ती में जाना हे तेला। अब सिग्नल में छेका रहन, पापा कथे, "कते डहर ले जाना हे बेटा?" अइसे तब चल ना पापा, एक आध झन ला पूछबो। सिग्नल में छेका रहन, ओतके बेर दबते हुए एकदम आइस बुलेट में। अब दबते हुए एक झन दीदी आइस, तब आए के बाद पापा ल पूछथे, बोले, "कइसे?" "ए भाई साहब, रुको जरा," अइसे किहिस जाने। "ए भाई साहब, रुक तो।" अब रुकिस, रुके के बाद हेलमेट ला निकालिस, अउ हमन ला कइसे कहा जानथस? "इडियट नॉनसेंस, तुम्हें शर्म नहीं आती?" अइसे कहा, "आई?" अइसे कथे पापा जाने, "इडियट नॉनसेंस," अउ "आई" कथस, अइसे कहाथे। अब ओकर बाद, "कइसे केहेस वो?" "इडियट," अइसे कहाथंव। अब इडियट, गारी देथे, अइसे कहिबे, गारी देथे, ओ, अइसे, ओहो, अइसे कहाथे। तब वो, काबर कहाथस दाई? बोला, अइसे किहिस पापा। तब तें मोला भइया कबे, कते डहर ले मैं भइया न जनात हंव? तब एती सुन नोनी, ए जगह बइठ, अइसे किहिस हे। ओ, तब कइसे होगे महाराज जी? तब तें हा पूरा सनातन धर्म ल बेच खात हव। तब बोले, कइसे? हेलमेट ला मुड़ी म लगा ले हस, सब मुहूं ल देख के जानतेंव ता। अब हेलमेट ल निकालेस, तब निकाले के बाद बाल ला कहूं देख के जानतेंव, लंबा लंबा चोटी ला, बेटी ए कहिके, तब वहू हा अइसे तीरे तीर कटा हे, हे नी? ओ, ए बेंजो मास्टर नहीं हमर, तेकर बेटा उसने भइया, रामायण में गे रहाव, हे नी? 2 बजे तक वो फ्री फायर ला खेले, हे नी? मोबाइल में, कूदो वहां से, कूदो वहां से। मैं कोन ला कहाथे दादा, अइसे कहाथंव, छत ले बाहर अउ मैं उतरत रहंव जाने। कोन ला कथे दादा, कोन ला कथे, कूदे ल कहाथे, यहू हड़बड़ा गे जाने। वो उसने होथे का फ्री फायर के गेम में, कूदो, जल्दी वहां से कूदो, अइसे कहाथे। बारा बेचारा नवा घर ला मनाथे, अने काबर कूदे ल कथे, मर जबो भगवान, कूदबो ते दू मंजिल ले, अइसे। अउ सीढ़िया में बइठे बइठे उसने कहात रहय, कूदो वहां से, कूदो, अइसे। एक हाथ, मत कूदबे महाराज, मैं कूदहूं, कूदहूं, ते मत कूदबे, अइसे कहात। बोला, हे ने? हाव। अउ ना, ओकर पूरा बाल हा अइसे आँखी में आके अइसे माढ़े रहय भइया, जाने? अउ आँखी म, तब बाहर ह ना रुक तो कोने तेल देखव, अइसे एक ना दू टप्पा उतरिस हो, जाने? उतरे के बाद एकर बेटा फ्री फायर ला खेलत रहय। हो, त ते कइसे करथस रे? अइसे पहिली फेंकिस हो बाल ला, जाने? हाँ, अइसे भइया। कुकरा कटिंग नहीं कटाथे आजकल के मन हा। हो, तब उसने पहिली फेंक लिस। हाँ, कइसे कहेस गा? पापा अइसे कहात। तब कोन ला कूदो कूदो कथस रे? महाराज बेचारा हा रात बिकाल के रामायण पढ़ के आवत, ओला घर ला घुमावत हव, अउ कूदो वहां से, वहां ले कूदो, वहां ले कूदो कहाथस, हम कूद देते हैं। तब फेर कूदो कूदो कहात होते हैं, अउ कूद देते हैं ता, अइसे कहाथे। तब उसने भी आजकल के मन घलो उसने कटिंग कटवाथे, एक से एक, हे नी? अब ओकर बाद उसने किहिस हे, तब पापा ला उसने किहिस, तब बाल ला देख के जानतेंव, तब बालो हा कुकरा वाला छाप, हे नी? अब हाथ मन ला देख के जानतेंव, त हाथों मन में काला काला पहिन डरे हस, हे नी? नस पालिश पालिश लगा रहतेस ते मन ला देख के जानतेंव, तब नख वख ला, वहू ह नहीं हे, हे नी? अब कहूँ कपड़ा ला, वेशभूषा ला देख के जानतेंव, त टी शर्ट अउ एकदम जींस दबा हस। अब गोड़ ला देख के जानतेंव, त गोड़ में जूता पहिने हस। अब गाड़ी ला कहूँ स्कूटी चलातेस, वहू नहीं, बुलेट चलात हस, सही? त काला देख के जानव, अइसे किहिस, तब नहीं महाराज जी, गलती होगे मोरे से कि पाँव परिस, अब ए दे डहर ले अइसे जाबे, अइसे भइया भोरहा हो जथे। अइसे बरोबर, अब लाला आज पकड़ा गे, अब लाला आज पकड़ा गे त चल आते हैं अइसे। अब ओती के माता मन पहिली ओ समय के, यानी द्वापर युग के माता मन इसने भी ढाके रहे, इसने वाला मुड़ ले ढाक के नहीं बताओ तुमन ला, अउ इसने ढाके रहय। तब लाला कहाथे, "मैया, ए मैया।" तब बोले, "का होगे?" तब एती सुन तो मोर डहर ला। तब बोले, "कइसे?" "ए मोर हाथ अब्बड़ कल्लात हो, ए हाथ ला छोड़ के ए हाथ ला पकड़ ना चाची," अइसे किहिस हे। अब वो प्रभा चाची जे रहय ते सोचथे, अब हाँ, लइका जात हे, माने कल्लात होही दई, त चल ए हाथ ला छोड़ के ए हाथ ला पकड़थंव। ओतके बेर ओकर बेटा उही चौक में रहय, उ चौक ले गुजरत रहय, "एती चुप्पे आ, दबे दबे पाँव," अइसे किहिस लाला ह। टप ले ओकर ए हाथ ला छोड़िस, ओकर बेटा के हाथ ला धरा दिस, "ले जा, अब कहाँ जाबे ते।" अब एकर बाद, "चल, चल ना, तोला त मार खवाहूँ रे लाला," अइसे कहात हो प्रभा चाची जाने। अब तीरथ लेगत हे, ए नहीं जानत हे ओकरे बेटा, हम जावत हे ओकर संग में। अब वो घर में जाके लाला कइसे कहात हे, "ए माँ, ए माँ।" बोले, "का होगे लाला?" कोई भी आ जाए घर में, कहा लाला कि त मोला उठाबे मत, मोला कलेचुप सुतन दे, मोला बिकट नींद आत दादा, मैं 1-1.5 घंटा सुतहूँ, ले जा ना तोर कामे का हे, ले जा सुत, अइसे किहिस। अब ओकर बाद एती भारी वज्र क्रोध में आवत प्रभा चाची हे, "ए यशोदा, ए यशोदा।" बोले, "कोन हे वो? फेर अब कोन चिल्लात हे?" त एती यशोदा हा बइठे रहय दुवारी में, "का होगे?" "त ये देख, तोर लाला चोरी नहीं करे कथस ना, ले देख, कइसे चोरी करत तेला," अइसे किहिस। बोले, "कइसे चोरी करत हे?" "ये देख ना, मोर घर में गे हे, वो पूरा मोर माखन मिश्री ला बिलो के रखे रहेंव ताजा ताजा, ते सबो ल खा दिस दादा, सब ल जूठा कर दिस।" "वाह, लाला ह सुते हे," अइसे किहिस। "तभे कोने में पकड़े हों ते, इही त आय तोर बेटा," अइसे किहिस यशोदा माता ला। "अरे ते घूंघट ल अइसे ढाके ते मन ला पूरा उतार के देख कोने तेला," अइसे किहिस। अब अइसे घूंघट ला खोल के देखिस त वाह, ओकरे बेटा रहय। तब वो कथे, "ते कहाँ लागे हस रे?" "वाह, मैं कहाँ लागे हूँ? तिही त मोला धर के लात हस।" उल्टा फंसा दिस। अउ ओकर बाद, "लाला कहाँ हे?" त अइसे किहिस नहीं, "प्रभा चाची हे तो सुते हे, बुला तो।" अब ओकर बाद, "ए लाला," अइसे किहिस नहीं, एके घांव निकल के आगे उठ के। अउ एके घांव निकल के आगे, मार जना मन वहाँ बिच्छे वहाँ सुत के उठत तइसे बरोबर वो, यानी आँखी कान ला एकदम रमजत। "का होगे वो?" तो कहे रहेंव ना, कोई भी आ जाए, मत उठाबे, ओकर बाद भी तहूँ ह मानस नहीं बात ला। "कइसे होगे, ले बता," अइसे कहाथे। "तब एकर घर चोरी वोरी करे ल गे रहेस का?" "कोन कथे वो? ए मन हा मोला देखे के नाम से आथे हमर घर, मैं जानथंव, ते नहीं जानस। ए मन मोला देखबो रे, अइसन में लाला रुक तो कइसे करत, का करत हे, त मोला देखे के नाम से मन आथे, अउ कहीं बात न रे।" अब ओकर बाद तहूँ ह वो प्रभा देख के लाय करना, तोरे बेटा ल धर के आके मोर लइका ल अभी मार गारी खवा डरतेस, तोरे लइका ल लात हस, अउ मोर लइका ल मारते जबरन, देख के लाय करना बहिनी, मोर लाला चोरी नहीं करे वो, अइसे किहिस। अब किचन डहर चल दिस। अब ओकर बाद प्रभा चाची ल कइसे कहाथे, "ओ पकड़बे, ले, ओ नी आमे तोर हाथ में, जीभ डामत हला, ओ जीभ ल निकाल के, ओ पकड़बे, ले आ, पकड़, आ पकड़बे," अइसे किहिस। ओ तोला का बतावंव मैं, हाँ, अइसे कहाथे, "ले, आ पकड़बे, नी पकड़ सकस मोला," अइसे किहिस। ओकर बाद गिस, सुंदर भगवान के बाल लीला होइस। अब एक भजन नाम संकीर्तन गान, तत्पश्चात फिर से हम वाप कथा में चलबो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बोलो उमापति महादेव की जय। बोल हनुमान जी महाराज की जय। ये सुंदर प्रकार से बाल लीला भगवान ह करत रहय। बोले कइसे करिस महाराज? आओ भजन के माध्यम से समझे प्रयास करन। बोलो उमापति महादेव की जय। बोल पवन सुत हनुमान की जय। तोर बंसी के धुन मा रे कन्हैया, तन मोरे नाचे, मन मोरे गावे, हुल मारे जिउरा रे, हुल मारे जिउरा रे। तोर बंसी के धुन मा रे कन्हैया, तन मोरे नाचे, मन मोरे गावे, हुल मारे जिउरा रे। तन मोरे नाचे, मन मोरे गावे, हुल मारे जिउरा रे। तोर बंसी के धुन मा रे कन्हैया, तन मोरे नाचे, मन मोरे गावे, हुल मारे जिउरा रे। तन मोरे नाचे, मन मोरे गावे, हुल मारे जिउरा रे। जय हो। कदम के छैया म बइठे कन्हैया, मीठे मीठे मुरली बजावे। कदम के छैया म बइठे कन्हैया, मीठे मीठे मुरली बजावे। कदम के छैया म बइठे कन्हैया, मीठे मीठे मुरली बजावे। कदम के छैया म बइठे कन्हैया, मीठे मीठे मुरली बजावे। तोर बंसी के धुन मा रे मन मोहना, मन मोरे नाचे, मन मोरे गावे, मुरली मारे जोरा रे। मन मोरे नाचे, मन मोरे गावे, मुरली मारे जोरा रे। तोरे बंसी के धुन मा ए मोरे कान्हा, मन मोरे नाचे, मन मोरे गावे, ढोल मारे जियरा रे। मन मोरे गावे, मन मोरे नाचे, ढोल मारे जियरा रे। मुरली के धुन मा ए मोरे कान्हा, मन मोरे नाचे, मन मोरे गावे, ढोल मारे जियरा रे। अरे बंसी के धुन मा रे मन मोहना, मन मोरे नाचे, मन मोरे गावे, ढोल मारे जियरा रे। मन मोरे नाचे, मन मोरे गावे, ढोल मारे जियरा रे। जय हो। गोप गाँव सन मिलके कन्हैया मीठी मीठी मुरली बजावे। गोप गाँव सन मिलके कन्हैया मीठी मीठी मुरली बजावे। बन बन जाके ये कन्हैया मीठी मीठी मुरली बजावे। बन बन जाके ये मोर कन्हैया मीठी मीठी मुरली बजावे। तोरे बंसी के धुन मा रे मन मोहना, मन मोरे नाचे, मन मोरे गावे, ढोल मारे जियरा रे। मन मोरे नाचे, मन मोरे गावे, ढोल मारे जियरा रे। ढोल मारे जियरा रे। मन मोरे नाचे, मन मोरे गावे, ढोल मारे जियरा रे। मन मोरे गावे, मन मोरे नाचे, ढोल मारे जियरा रे। मन मोरे गावे, मन मोरे नाचे, ढोल मारे जियरा रे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। प्रसाद दे दे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की। एक झन आ जाओ। बोलिए वृंदावन बिहारी लाल की, उमापति महादेव की जय हो। कतेक भागवान हे हमन हा जे हमर बोरिया के शिष्य मन पिताजी के सुंदर यहाँ कथा श्रवण करे बर आहे। ओकर साथ साथ हमर कसही वाले दीदी मन भी सुंदर कथा ले श्रवण करे बर कसही से अपन बहुमूल्य समय निकाल के आहे। एकर भक्ति ल कोटिशः साधुवाद प्रणाम। परमात्मा राम की कृपा एकर जीवन में सदैव बना के रखे। आशा विश्वास मैं व्यासपीठ के द्वारा करथंव। चलो हम आप सुंदर एक प्रकार से भगवान के लीला ल देखेन अउ लीला के उपरांत कथा एक थे। अब भगवान लीला करिस, ओकर बाद एक लीला अइसे करथे महाराज, बोले कइसे? मिट्टी खाने वाला लीला। बोले कइसे महाराज? लाला जी रहय त एक दिन मिट्टी खाए बर धर लिस, अउ मिट्टी खाए बर धर लिस, तब दाऊ जी महाराज चिल्लात हे कि मैया, एती आ तो। बोले कइसे होगे रे? तब लाला कइसे करत तेला देख तो, एती आ, अइसे किहिस। बोले कइसे करत हे? माटी ल खावत हे, अइसे किहिस। अइसे? आओ। अब माटी ल खावत हे किहिस, ओकर बाद दिखा बेटा तोर मुख ल, अइसे किहिस। त ले रहन दे, अइसे कहत हों। देखा, देखा, अइसे किहिस। देखिस त सही में ओकर मुख में मिट्टी त मिट्टी, पूरा ब्रह्मांड समाए रहय। अब पूरा ब्रह्मांड जब समाए हे, तब ब्रह्मांड के दर्शन माता यशोदा करथे। ब्रह्मांड के दर्शन करिस, मुख में ही सबो ल ब्रह्मांड दिखिस। मुख में ब्रह्मांड दिखे के बाद यशोदा समझ गे कि ह परमपिता परमेश्वर सच्चिदानंद भगवान हे, ये साधारण बालक नो हरे। ये यशोदा समझिस। समझे के बाद में यशोदा जे रहय तेह देख के आश्चर्यचकित होगे। तब ओतके बेर लाला कथे कि नहीं, यदि वास्तविकता के दर्शन मैया ल करा दूहूं, तब जे लीला के चक्कर में मैं जन्म लेके संसार में आए हों, ते लीला ल मैं ह नी कर सकूं। ये सोचिस, अउ सोचे के बाद फिर से ओकर मति ल हर लिस, भाव ल हर ले गिस, भाव ल हर ले के बाद में लाला के जे रहय ते सुंदर फिर से स्वरूप ल छोटेपन वाला देखिस। छोटेपन वाला स्वरूप ल देखिस, ए प्रकार से मिट्टी खाए वाला लीला ल लाला जे रहय ते सुंदर अपन मैया ल देखइस। अउ मैया ल देखाए के बाद में बार बार, बार बार कथा कथे, जब लाला के शिकायत जात रहिस, जात रहिस, तब बार बार शिकायत ल सुन के यशोदा ल अब कहीं न कहीं भान होगे कि अब मोर लाला चोरी करे बर सीख गे। अब मोर लाला चोरी करे बर सीख गे हे, चोरी करे बर सीख गे हे, तब चोरी ल छुड़ाना जरूरी हवय। यदि एला कहीं नहीं कहूं मैं ह, तब आगे चल के चोर बन जही, तब चल एकर चोरी ल मोला छुड़ाना चाहिए। मन में ओकरे भाव आइस, मन में भाव आए के बाद में लाला के चोरी ल छुड़ाना चाहिस। माता किहिस, मत कर बेटा, मत कर। नहीं करों मैया, नहीं करों। एक दिन ओहा न गोपी के सुनिस, न ग्वाला के सुनिस, न ओकर मित्र मन के सुनिस। लाला जे रहय ते सुंदर लेगिस हाथ ल पकड़ के, अउ लेगे के बाद में लाला जे रहय ते बांध दिस। अउ लाला ल मुसल से बांध दे के बाद में लाला जे रहय ते बंधाबे नहीं करे, कथा ये कथे। अउ जब जब माता डोरी ल जोड़े, रस्सी ल जोड़त जाय, जोड़त जाय, तभो तभो रस्सी मन छोटे होत जाय, होत जाय। लाला ह बंधन में आते नहीं रिहिस, आते नहीं रिहिस, डोरी घलो छोटे हो जाय, लाला ल बांध नहीं सकत रहय। माता होगे परेशान। माता जब परेशान होइस, तब कइसे बांधव, का बांधव, मन में ओकर भाव जागिस। मन में ओकर भाव जागे के बाद में लाला ल कथे, नहीं त बंधात नहीं हस, मन ओकर छोटे होगे यशोदा के। लाला समझ गे कि मैया मोला बांधना चाहत हे, मैं बंधाए ल मोला लागही। लाला अब खुद चाह के बंधइस, अउ बंधाए के बाद में मुसल से सब गोप ग्वालन मन आके ओकर मित्र मन ह पूछत हे, लाला दर्द वर्द होत का तोला, पीड़ा वीड़ा होत का? लाला कथे, नहीं मैया, नहीं मित्र, पीड़ा नहीं होत हे, अइसे किहिस। नहीं होत ना? नहीं होत हे, अइसे किहिस। बोले, ठीक तब तो, अइसे किहिस। लाला जी हवय ते सुंदर बंधा हे, अउ बंधा हे सब ओकर मित्र मन आजू बाजू में बइठे हे बगल में, पूछत, तोला पीड़ा होत का, पीड़ा होत का? नहीं होत हे, नहीं होत हे, अइसे किहिस। नहीं होत तब तो ठीक हे। अइसे जाके सब झन अपन अपन मम्मी मन ल लेके आइस कि आज लाला ल बांध रहे, लाला ल आज मुसल से बांध दे, चलो मैया। सब के सब अब अपन अपन घर से आए लग गे, यशोदा ल डांटे लग गे, काबर बांधेस लाला ला? ओकर बाद आज तो माता यशोदा काकरो नहीं सुनत हे, हमर बेटा, हमर लाला, हम जे चाहबो ते करबो, अइसे किहिस। हम जइसे चाहबो तइसे करबो, हमला मत सिखाव। माता के आज ये रूप ल देख के सब के सब दंग रहि गे। अउ सब के सब जब दंग रहि गे, सब के सब डर्रा गे, यहाँ तक कि कान्हा भी डर्रा गे। आज माता ह कइसन क्रोध हो गे हे, कइसन एला क्रोध आत हे। वहू तीन लोक 14 भुवन के मालिक आज क्रोध से डर गे। डरे के बाद में लाला जे रहय ते अब अबड़ बेर ले बंधा हे। अब एती गोप ग्वालिन मन घलो सब चल दिस, ग्वाल बाल मन भी चल दिस, अउ माता भी चल दिस। माता जब घर के काम में मग्न हो गे, अउ घर के काम में मग्न होए के बाद में लाला जे रहय ते सोचथे, एक जुवार बीत गे, ओकर बाद भी मोला नइ खोलत हे, चल अब कइसे किया जाए, का किया जाए, मन में ओकर भाव आइस, अउ मन में भाव आए के बाद मुसल से राजा ल, लाला ल बांधे रहय तेला, ओ ह अब एकदम जइसे एक बइला ह गाड़ा बइला ल खींचथे, तइसे बरोबर खींचे बर लग गे। चल आज मोला बइला बने बर अब लागही। अब लाला जे हवय ते बइला बने हे, अउ बइला बने के बाद में मुसल ल जे हवय तेला खींचत हवय। मुसल ल खींचत हे, मुसल धीरे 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 खिंचात जात हे। धीरे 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 खिंचात जात, खिंचात जात हे मुसल ह। लाला जे रहय ते दू ठन, कथा कथे दू ठन पेड़ ओकर अंगना में जागे रहय, तिही में लेगिस, अउ लेग के लाला ह ओ मुसल ल फंसाइस। अब मुसल ल फंसाए के बाद में लाला जे रहय ते बइला बरोबर ओला एकदम तान के तिरिस जोर से, जोर से तिरे के बाद जे अर्जुन पेड़ रहिस हे, कउहा पेड़ ओकर अंगना में, ते पेड़ मन ह ओ मुसल के प्रभाव से बहुत जोर से लाला जे रहय ते तिरिस, ओ लाला के ओ बल के प्रभाव से, लाला के प्रताप से ओ दोनों के दोनों पेड़ उखड़ के गिरथे। अउ गिरे के बाद में धड़ांग से गिरिस, वहां से दो एक मानव आथे। अउ आए के बाद में लाला ला दोनों तरफ से प्रणाम करे लग गे। अउ प्रणाम करे के उपरांत लाला के सुंदर स्तुति करिस। अउ स्तुति करे के बाद ए मन ह जे आकाशवाणी में उड़िस। अउ ए मन कोन हरे? कथा ए कथे, राजा कुबेर के पुत्र ए, एक नल कुबेर अउ एक मणिग्रीवा, दोनों के दोनों नारद जी महाराज के श्राप के कारण ए मन ला इही अर्जुन के पेड़, कउहा के पेड़ बने बर लगे रहिस हे। एक दिन के बात हे, ए मन जब नल कुबेर अउ मणिग्रीवा स्नान करत रहय जल में, तब स्नान करत रहय, तब नारद जी महाराज उही मार्ग ले आइस, अउ नारद जी महाराज उही मार्ग ले आए के बाद में देखथे कि दोनों के दोनों ए मन, दोनों भाई जल में क्रीड़ा करत हे, खेलत हे, अउ मोला देखत हे, ओकर बाद भी ए मन ह अपन आप ल, अपन आप के तन ल ढकत नइ हे। तब ए मन ल अपन धन के, दौलत के अभिमान हो गे हे, त चल ए मन ल कहीं न कहीं श्राप मोला देना चाहिए। जल ल पकड़िस, अउ जल ल पकड़े के बाद ओ मन ल दोनों के दोनों ल श्राप दिस कि जाओ, तुमन नंद बाबा के ओकर भवन में दो विशाल वृक्ष बनहू। अउ विशाल वृक्ष बनहू कि सही में विशाल वृक्ष बनिस अउ तुहर मन के उद्धार करे बर तीन लोक 14 भुवन के मालिक आही किहिस। भगवान राम जे हवे ते कृष्ण जन्म में द्वापर में आही अउ उही तुहर मन के उद्धार करही। तब जाके भगवान जे रहय ते मुसल के माध्यम से ओकर मन के उद्धार करिस। ये प्रकार से दोनों कोई के उद्धार मणिग्रीवा अउ नल कुबेर के होथे। दोनों के उद्धार होए के बाद में धीरे धीरे समय बीतत गिस, समय बीतत गिस। अब लाला जे रहय ते ह धीरे धीरे बड़े हो जात हे। एक दिन मैया ल कथे, "मैया।" बोले, "का हो गे रे?" "चल ना, मोला ग्वाला वाला बनातेस, वो गइया वइया ल चराए बर जातेंव," अइसे किहिस। "गइया चराए बर जातेस?" तब हव, अइसे किहिस। "त मत जा बेटा, अभी नानचन हस रे, ले न समय ल देख के तोला भेजहूँ, ले न समय ल देख के तोला भेजहूँ," अइसे किहिस। "नहीं, हम जाबो, हम जाबो।" तब ओतके बेर सांडिल्य ऋषि आथे, अउ सांडिल्य ऋषि आए के बाद में कथे, "कहाँ जाबे लाला?" "त गइया चराए बर जातेंव," अइसे किहिस। बोले, "अइसे?" तब हव। तब ओकर बाद सुंदर दिन तिथि निकालिस, अउ दिन तिथि के निकाले के बाद में सुंदर एदे दिन ते गइया चराए बर जाबे। लाला जे रहय ते आनंदित होगे कि चल अब मोला गइया चराए बर जाए के अवसर मिल गे, मौका मिल गे। सुंदर लाला जे रहय ते ह चंदन बंदन गऊ माता मन के ऊपर में लगाथे, पूजा पाठ गऊ माता मन के करिस, अउ पूजा पाठ करे के उपरांत मेवा मिष्ठान गऊ माता मन ला खवइस। खवाए के बाद सुंदर लाला पूजा पाठ इसलिए करत हे, जइसे बरोबर हमन ह भागवत में ले आए हे ने? आओ। इहाँ नंदौरी में, नंदौरी में जब पढ़े न, तब एक झन सियनहिन ह बिकट रोवय, बिकट रोवय कथा म आके। अब मैं इहाँ का सोचंव, भारी रोथे, भारी रोथे कथा में, तब कोन जनी के सियनहिन ह, ए डोकरी ह भागवत वागवत कराही का, अइसे मैं सोचंव। रोज आतिस कथा में, अउ देखतिस तहन चालू हो जातिस। अउ देखतिस तहन चालू हो जातिस। तहन कहा, अब्बड़ टोवय, ए महाराज, ए महाराज, अइसे के टेंशन में आ जाओं मैं। काबर रोवत ददा, काबर रोवत ददा? अब 3 दिन अउ 4 दिन देखेंव, अब देखे के बाद आरती होइस न, तहन ओला बुलाएंव मैं, ए दाई, एती आ तो। बोले, का होगे? तब वो, काबर रोथस तें वो, तेला त मोला बता अइसे केहेंव। तब वो, ले न महाराज रहन दे अइसे कहा, नहीं, नहीं, मोला बता भैया, काबर रोथस तेला, अइसे केहेंव। तब वो कथे, बताओ महाराज, अइसे कथे। तब हव, तब मैं हा एक ठन बोकरा पोसे रहेंव, अइसे कहाथे। हव, एक ठन बोकरा पोसे रहेंव, अब वो हा खावय नहीं चारा ला, तब मुख ल उसने मेछरा मेछरा खावय, अउ खावय, त मोला देख के अब्बड़ सुंदर लागे। अउ जब वो खावय, तब ओकर साथ साथ ओकर दाढ़ी हाले, तब अउ एकदम सुंदर दिखे। का बताओं, गांव गे हों इही दौरान, अउ गांव गे हों ना, तब मोर बेटी बेटा मन हा मोर गांव के आत ले ओ बोकरा ला कसाई कर बेच दिस महाराज। अउ तें गोठियाथस ना, उसने मुँह ले से लैची मन ला चाप चाप के अइसे कहा जरे। तब उसने दिखथे, जेन मन मोर बोकरा हा खावत चारा ला, ओकर दाढ़ी हालत हे, तइसे बरोबर मैं देखथंव महाराज। मैं ह पइसा वइसा ल देंव, प्रसाद वरसाद ला धर, अउ तें सोज में मत बइठबे, कल से एती कोंटा में बइठबे, अइसे केहेंव ओला। अउ सोज में नहीं भैया, कोंटा में बइठबे, बोले काबर? मैं हा तोला मोर कथा ल सुन के रोवत कहात हंव, अउ तें हा बोकरा के तोर सुरता करत हस मोला देख के, अइसे केहेंव, कल से एती बइठबे भैया, अइसे केहेंव। त मैं हा तोला कथा वथा कराही मोर टार ददा, कहीं नहीं बोलंव, अइसे कहात हंव, तें बोकरा के सुरता करत हंव कहात हस, ओ साइड में बइठबे, तोला देख के मोर आँखी भर जथे, मोला रोवासी लागथे, अउ तें बोकरा बर रोथंव कहात हस, ओ कल से एती बइठबे भैया, अइसे केहेंव ओला। तइसे बरोबर भगवान जे हे तेह मूसल के माध्यम से दोनों के एकर मन के उद्धार करिस, नलकुबेर अउ मणिग्रीवा के उद्धार करे के बाद में अब सुंदर लाला जे रहय तेह गउवा चराय बर गिस। अब गइया चरात वन, अब वृंदावन में जइसे लाला प्रवेश करे हे, तब जीवन में ओकर वकासुर अउ अघासुर आथे। वकासुर अघासुर आइस, तब लाला जे रहय तेह कइसे अब जंगल में एक दिन गिस, तब मन में ओकर कहीं ना कहीं ख्याल आय कि कोई हवय का, कोई हवय का। तब बकासुर आवय, कोकड़ा के रूप धारण करके तीर ले ओकर उड़ा के जाय, जेन मन लाला ल खाना चाहत हे। अउ हद तो तब होगे जब लाला ल निगल गे, अउ निगल गे, बहुत बेर ले मुख में रखथे बकासुर, अउ बहुत बेर ले मुख में रखे के बाद में बकासुर अइसे जब करिस, अब्बड़ बेर ले मुंह में रखिस, सब गउ ग्वालन मन डर्रा गे कि लाला अब नइ हे, लाला ल मार डरिस, लाला अब नइ हे, लाला ल मार डरिस, अइसे वो सोचत सब झन। अब लाला जे रहय ते तीन लोक 14 भुवन के मालिक, अब ओकर गर्भ में गिस पेट में, पेट में जाय के बाद पुनः वहां बकासुर ला सीधा सीधा ओकर मुख ला फाड़िस, फाड़ के वहां से निकलथे। ए प्रकार से बकासुर के उद्धार भगवान के द्वारा करथे। अब ओकर बाद एक होइस अघासुर। अघासुर जे रहय ते लाला एक दिन फिर से गइया चराय बर गे हे। अब गइया चराय बर गे हे तब एक दिन देखिस का हे ओकर मित्र मन ह कि एक विशाल गुफा नजर आइस, एक विशाल गुफा। ओकर मित्र मन देखथे कि ये विशाल गुफा ला त हमन अउ आनते दिन देखन निहन, आज दिखत हे अचानक। अउ हमन कोनो दिन देखे नहीं रहेन, बोले अंदर में होही का, चल तो हमन ला देख के आ जाए। मन में ओकर भाव आइस अउ गुफा के दर्शन करे बर मन ह जाथे। भगवान कृष्ण जे रहय ते बार बार कहाथे कि मत जाओ, मत जाओ, वहां जाना खतरा हे, वहां जाना खतरा हे, लेकिन भगवान एती गइया चरात व्यस्त हो गे, अउ ए मन जाके गुफा अंदर घुस गे। अब अघासुर ह भगवान ला देखत रहय कि कतका बेरा आय लाला, कतका बेरा आय लाला, अइसे वो देखत रहय। अब अघासुर ह देखिस, लाला आते नहीं, आते नहीं हे, सब झन एकर मित्र मन ओकर मुख में जाके मुखारविंद के दर्शन करत हे। अंदर में ओमन ला मानो अइसे लगत कि पर्वत हरे, एक गुफा हरे, जेकर भीतर हम सुंदर आहन, अइसे ओमन ला लगत हे। चटाई बरोबर मार्ग बना दिस अपन कला जीभा ला, जीभा ला मार्गदर्शन ओकरे मन के माध्यम से जीभ के द्वारा सुंदर मार्ग बनिस, उही मार्ग में चलते चलते मुख में प्रवेश करिस। अब मुख में प्रवेश करे के बाद में लाला जे रहत हे, अब देखिस कि अब मोला जाए बर लागही, काबर सबके सबे मन काल के मुख में घुस गए हे, अउ काल के मुख में घुस गए हे, यदि मैं नहीं जाहूं त अनर्थ हो जाही। हे भगवान सोचिस, सुंदर मीठा मीठा मुरली ल बजात, ओकर ताल देत अब लाला जे रहत हे सुंदर जात हे, लाला समझ गे दूर से ही, लेकिन समझे के बाद भी भगवान ओकर अंदर प्रवेश करिस। अउ प्रवेश करे के बाद में लाला जे हे, अघासुर ह तुरंत अपन मुख ल बंद करिस। मुख ल बंद करे के उपरांत लाला का करिस, ओकर दोनों मुख ल फाड़िस, अपन पाँव ल नीचे के मुख के हिस्सा में रखिस, ऊपर के हिस्सा में हाथ ल रखथे। अइसे रखे के उपरांत लाला जे हवय ते अघासुर के मृत्यु ल निकट लइस, अउ ओकर मुख ल फाड़ दिस। अब मुख ल फाड़े के बाद ए प्रकार से अघासुर के मृत्यु होथे। ए प्रकार से अघासुर मारे जाथे। अउ अघासुर के उपरांत अब धीरे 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 लाला जे हवय ते बड़े होत जात, बड़े होत जात हे। अब एक दिन ब्रह्मा जी महाराज ला नारद जी के द्वारा पता ये चलथे कि एक गोकुल में एक लाला जन्म लेके आए हे, एक बालक जन्म लेके आए हे, जे बालक पूरा तीन लोक 14 भुवन के मालिक हे, भगवान विष्णु हे, जे नंद बाबा के घर में सुंदर गे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। बोलिए उमापति महादेव की जय। बोलिए भागवत महापुराण की जय। जय। त मैं कहाते रहेंव कि सुंदर लाला ह गिस, अउ जाए के बाद लाला के खबर नंद जी महाराज के पुत्र लाला भगवान कृष्ण, एकर खबर नारद जी महाराज ब्रह्मा जी महाराज ला देवत हे। अउ ब्रह्मा जी महाराज ला जब देवत रहय, तब ब्रह्मा जी महाराज सोचथे कि तीन लोक 14 भुवन के मालिक, ते ह एक साधारण जीव के घर जन्म लेके जाही, अइसे हो ही नहीं सके, सोचिस। अउ सोचे के बाद ब्रह्मा जी महाराज, रुक तो ए बहिन, सही में भगवान हरे ते नंद के पुत्र घर भगवान जन्म लेके कइसे आही? सही बात हे त का बात हे? ए विषय में बोल चल गहराई अब खोजे बर लागही। ब्रह्मा जी महाराज अब सुंदर हंस में बइठ के जाथे अउ जाए के उपरांत देखथे का वृंदावन में लाला जे हवय ते ह सुंदर भोजन करत रहय। भोजन करत रहय। ब्रह्मा जी महाराज ओतका बेर पहुंचथे जतका बेर लाला जे हवय ते अपन मित्र के जूठा ला खात रहय। ब्रह्मा जी महाराज ल अउ होगे भोरहा कि ये सही में भगवान हो सकथे का? मन में ओकर भाव अइस, सही में भगवान हो सकथे? ब्रह्मा जी महाराज जइसे पहुंचिस, तब ओकर मनसुखा नाम के एक झन दोस्त हे, भगवान के मित्र हे, ते लाहे कढ़ी साग, जाने कढ़ी वो मटहा में, अब मटहा में लाहे, कोई मान, कोनो खा का हो का आज? अब मटहा में एक आज नहीं खाओ। हाँ, तब कढ़ी साग, जाने? अब लाहे, अब एक एक पीस बांचे हे तेला। वो मनसूदन हा सुंदर अपन मुख में से डालत रहे ना, तब ओकर मुख के झटक के भगवान खा दिस। ब्रह्मा जी महाराज अउ आश्चर्यचकित हो गए। अरे दादा रे दादा, इही ल भगवान कथे नारद हा, जे दूसरा के जूठा खात हे, अउ परम पिता परमेश्वर भगवान तीन लोक 14 भुवन के मालिक काकरो जूठा ल खाही, नहीं हो सके हे, अइसे कहिस। नहीं हो सके भैया, ये भगवान भगवान कइसे हो जाही अइसे? तब ब्रह्मा जी महाराज के मन में एक ख्याल आइस, बोले कइसे ख्याल कि चल एकर कहीं न कहीं परीक्षा लेना चाहिए। अब भगवान जे रहय ते ह भोजन ग्रहण करिस, भोजन ग्रहण करे के बाद में बांसुरी सुंदर बजात हे, बछड़ा मन नाचत हे, गइया मन जाके यमुना में जल पियत हे। उही दौरान बछड़ा मन ल जब गइया मन ह सुंदर जल पिए बर जब यमुना में जाथे, तब बछड़ा मन ल ब्रह्मा जी महाराज मोह के द्वारा, एक योग माया के द्वारा सुंदर ब्रह्मलोक में पहुंचा दिए जाथे। एती कान्हा जी रहत हे, गइया मन ल लाए बर गिस अउ लाए बर गिस, ओकर उपरांत देखिस कि अब कन्हैया नइ हे कहिके, तब ब्रह्मा जी महाराज फिर से एक चाल चलिस। बोले, कइसे चाल? सबो के सबो ओकर मित्र मन ल योग माया में घायल करथे, योग निद्रा में ओमन आ जाथे, योग निद्रा में आए के बाद में फिर से वो मन ल ब्रह्मा के महल में पहुंचा दिए गिस। अउ ब्रह्मा के महल में पहुंचाए के बाद में देखो, इहां के गणना अउ उहां के गणना में जमीन आसमान के फरक बताए गए हे। हमर मन के एक साल हो जही, त ब्रह्मा जी के एक दिन होथे। हमर मन के 360 दिन, यानी 365 नहीं, 360, 365 ह इंग्लिश भाषा हे। अउ वास्तविकता में साल ह 360 होथे हिंदी भाषा में देखा जाए त। तब हमर मन के एक साल बीत गे, त ब्रह्मा जी के एक दिन होवत हे। अब एती भगवान का करिस, एक साल में अपने अपन शरीर से अनेक अनेक रूप ला उत्पन्न करिस। अउ रूप ला उत्पन्न करे के बाद में कोनो ल मधुसूदन बनइस, कोनो बलदाऊ जी महाराज बनइस, कोनो ल गाय बनइस, कोनो ल बछड़ा बनइस, अपने शरीर से सब ला उत्पन्न करिस। उत्पन्न करे के बाद में सुंदर उही में लीला करत रहय। काबर अइसे करिस, ओकर पीछे कारण हे। बोले, सबके सब मैया मन जब लाला के लीला ल देखत रहय, लाला ल देखे त मन में ओकर चाह उत्पन्न हो, जइसे कि हमर मन के मन में उत्पन्न होथे कि लाला काश हमर मन के बेटा रहतिस, लाला ल काश हमन झुलातेन, लाला ल काश हमन पातेन, अइसे मन में भाव रथे। तइसे बरोबर गोपी मन जब देखे ना कि ये लाला हा हमरो मन के बेटा रहतिस, तब हमू मन ओला झूलना झुलातेन, स्तनपान करातेन, खेलातेन, कुदातेन, पोटारतेन, हे नहीं, प्रेम करतेन, अइसे मन में ओकर भाव रहय। तब भगवान कृष्ण ब्रह्म मोह के दौरान करथे का, अपने शरीर से अपने शरीर ला अउ बढ़ाइस, अउ बढ़ाए के बाद में सबके शरीर के बरोबर अपन शरीर के निर्माण कर दिस। गऊ माता मन घलो सोचत रहय, एक बार हमन ला त लाला ल स्तनपान कराए के मौका मिलतिस, तब लाला आज बछड़ा के रूप बना के गऊ माता मन ला सुंदर सुख देथे। एती गोप ग्वालिन मन ला सुंदर लाला ह ओकरे मन के बालक बरोबर स्वरूप ला बना के वहू मन ला सुख देथे। ये प्रकार से साल भर सबके सब लाला ह जे रहय ते सब ला मोह के जाल में फंसा के रखिस। जब ब्रह्मा जी महाराज ला ये बात के भान होइस, एक साल निकल गे, चल तो चल के देखा जाए कि लाला काय करत हे, ये कृष्ण काय करत हे संसार में। मन में ओकर ये भाव होइस त ब्रह्मा जी महाराज आथे अउ आए के बाद देखथे लाला जे रहय ते सुंदर उसने बांसुरी ल बजात रहय, अउ बांसुरी ल बजात हे, गइया मन चरत हे, बछड़ा मन चरत हे, मित्र मन सुंदर कूद कूद के खेलत हे। ब्रह्मा जी महाराज चकित हो गे, अरे ये कइसे होही भगवान? मैं ते लइका मन ला ले जाके ब्रह्मलोक में रखे रहेंव, अउ अभी देखत हंव त ये मन सबो के सबो में दिखत हे। माया के मोह में फंस गेंव का मैं हा? ब्रह्मा जी महाराज फेर देखे ल गिस, त ये मन तो सबो के सबो हवय, तब ये मन कोन ए? तब साक्षात कथा ये कथे, साक्षात परमात्मा के दर्शन ब्रह्मा जी महाराज अपन आंख से करिस। साक्षात दर्शन करिस अउ साक्षात दर्शन करे के उपरांत ब्रह्मा जी महाराज जाके चरण कमल में गिर गे कि हे परमपिता परमेश्वर, जगत के आधार, जगत के पालनहार प्रभु, आपके रूप ला मैं नइ जानत रहेंव भगवान, नइ समझ सकेंव किहिस। भगवान विष्णु कथे कि हे ब्रह्मा, तोरे कहे अनुसार मैं ह रूप ल बना के संसार लोक में आंव, तिही भुला गेस, अइसे किहिस। बोले, हव, अइसे किहिस। तब गलती ल मोर माफ कर दे ददा, निवेदन ओकर से करे ल धर लिस अउ निवेदन करिस, तब सुंदर गलती ल ओकर माफ करिस। करे के बाद फिर से ब्रह्मलोक ल दिस, अभिमान ब्रह्मा के खतम करिस। ये ब्रह्म मोह के कथा। आव एक भजन नाम संकीर्तन गान, तत्पश्चात हम आप फिर से कथा की ओर आगे बढ़बो। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। कृष्ण नाम जपते रहो, जब तक घट में प्राण। कभी तो दीन दयाल के भनक पड़े पिया। बोले कृष्णचंद्र भगवान की जय। तोर श्याम सलोना यशोदा, बड़ा चोर हो गेना। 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 घर घर में वो जाथे, माखन ला चोराथे, दूध दही अउ मटकी ला फोड़ के ओहा आथे। घर घर में वो जाथे, दूध दही ला खाथे, दूध दही के मटकी ला फोड़ के ओहा आथे। गैया के चरैया हा, बंसरी के बजैया हा, बड़ा चोर हो गेना। तोर श्याम, तोर श्याम सलोना यशोदा, बड़ा चोर हो गेना। तोर श्याम सलोना यशोदा, बड़ा चोर हो गेना। श्री राधे। गोकुल के गलिया मा गोपी मन ला छेड़े, गोकुल के गलिया मा गोकुल मन ला छेड़े, दूध दही नहीं देवे तो भैया वो हमरो रे। गोकुल के गलियन मा गोपिया मन ला छेड़े, दूध दही नहीं देवे तो भैया वो हमरो रे। मुरली के बजैया, बंसी के बजैया, बड़ चोर हो गेना। बोलो वृंदावन बिहारी लाल की। जयकारा में आनंद नहीं समाता। एक बार पुनः जोर से जय जयकारा करो, दोनों हाथ उठा करके। बोलो वृंदावन बिहारी लाल की, काठाडीह ग्राम की, जय बोलैया की, नहीं बोलैया की। तोर श्याम सलोना यशोदा, बड़ा चोर हो गेना। तोर श्याम सलोना यशोदा, बड़ा चोर हो गेना। सच्चिदानंद भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। बोलिए भागवत महापुराण की जय। चलो हम वापस संदर्भ कथा के बीच में चलन। अब ओकर बाद कथा ये कथे गा कि भगवान कृष्ण जे रहय ते अब वृंदावन में खेले बर गे हे। अउ वृंदावन में खेले बर जाए के बाद कालिया नाग यमुना में आके बसे हवय। कालिया नाग यमुना में आके बसे हे, यमुना ला अपन डेरा बना ले हे, वही हवय। अब ओकर बाद रतिस वहां तक ठीक हे, लेकिन अपन विष ला वो यमुना में पूरा फैलात हे, जेकर से अनेक जीव जंतु के मृत्यु होत हे। भगवान कृष्ण ल जब ये बात के पता चलथे, तब बात के पता चले के बाद में कथा यह कथे का कि बलदाऊ जी महाराज ला ओ दिन साथ नइ लेके गिस, जे दिन ओह कालिया मर्दन करना रहिस भगवान ला ते दिन। काबर? एकर सेती ले गिस ओह, बलदाऊ भी सर्प हे, शेषनाग। अउ बलदाऊ कोन हे? लक्ष्मण जी महाराज। बलदाऊ कोन हे? लक्ष्मण जी महाराज। अब आप मन के मन में कथा ल श्रवण करत हो तो ये भाव आना चाहिए। बोले कइसे? महाराज त्रेता युग में कल ही बतास आप कि लक्ष्मण छोटे होइस, राम बड़े होइस, है नहीं? लेकिन ए दरी काबर लक्ष्मण बड़े बन गे, राम छोटे बन गे, ये भाव मन में आना चाहिए। तब एकर सेती रामचरित्र मानस कथे का कि राम भगवान कहाथे, ए जनम में लक्ष्मण ते मोर सेवा करत हस, दिन अउ रात जाग जाग के, है नी, मोर सेवा करत हस ये त्रेता युग में। लेकिन जब द्वापर युग आही, तब द्वापर युग में मैं छोटे बनहूं, ते ह बड़े बनबे। ये सेवक अवसर मोला प्राप्त कराबे, अइसे किहिस, महूं ह तोर सेवा करहूं भाई, अइसे। तेकर सेती ये दरी लक्ष्मण जी महाराज बड़े होए, अउ इही बलदाऊ जी महाराज हरे लक्ष्मण। ये कथा कथे। तब शेष यहू हा, अउ कालिया मर्दन मोला करना हे, अउ कालिया कहा रे वहू सर्प, अउ कहूं हमन झगरा होबो त ये मन हा होही, अउ कोन जनी होइस ते होइस, अउ कहूं अपन प्रजाति ल सबो हा बचाए बर चाहथे, मत मार न लाला, मत मार न लाला कहूं कहि दिस, तब कालिया मर्दन ला नइ कर सकहूं, तेकर ले नहीं भगवान, नइ लेगना चाहिए, अइसे लाला सोचत हे। अब ओकर बाद नी लेगिस ओला, अउ नी लेगिस, अपन मन गिस, मनसुखा के गेंद ला सुंदर खेलत उही मेर। अब गेंद ला खेलत रहय, तब भगवान के जब पारी अइस नी मारे के, तब बैट अब ला धरिस। अब बैट ला धरे के बाद में एती नदी हे ना, तेती अब ओहा मुख ला कर दिस, अउ नदी हे तेती करिस, तब बाण ला सीधा उहिते यमुना मारिस, कथा हे कथे। अब यमुना मारिस तब जाके दूर जाके बाल गिरिस। अब मनसुखा जे रहय, जेकर बाल रहय, ते रोए लग गे कि लाला मोर बाल ला यमुना मार दिस, लाला मोर बाल ला यमुना मार दिस। अइसे अब ओकर बाद तब कइसे करे कथस, रोवत हस ता? ओ पूछिस, त मोला उही बाल चाहिए, अइसे किहिस, उही बाल हो। त कइसने कर लाबे तेला ते जान, लेकिन मैं उहीच बाल ला चाहिए मोला, अइसे किहिस। ले न मैं पिताजी से मांग के अउ तोला देवा दूं नवा वाला, ओकर से सुंदर। नहीं, हमला उही चाहिए, अइसे कहत मनसुखा भी, त तोला उही चाहिए, त ले मैं लात हंव, अइसे किहिस। अब उही चाहिए त कइसे करहूं भैया, लाए बर जाहूं, अइसे किहिस। ओकर मित्र मन रोकथे, मत जा, एम सर्प हे बहुत बड़े, कालिया नाग, तोला खा जही लाला, मत जा। मनसुखा ल डांटे लग गे, फटकारे लग गे। ओकर बाद भी भगवान किसी के नहीं सुनिस, सीधा यमुना में छलांग लगा दिस। यमुना में छलांग लगाए के उपरांत अब भीतर लाला ह बाल ल छोड़ के भीतर जात हे यमुना के। अब भीतर जात हे, अब धीरे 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 जब भीतर जात रहय, तब सबसे पहिले नाग माता मन के दर्शन करथे। कालिया नाग के दर्शन करे के पहिली नाग माता मन के दर्शन भगवान करिस, अउ नाग माता मन के दर्शन करे के उपरांत नाग माता मन जब देखिस कि बिकट सुंदर ये बालक विकराल, जेकर खूबसूरती के, है नी, विस्तार नहीं किया जा सके, अतेक सुंदर दिखत हे। भगवान कृष्ण बहुत सुंदर हे, है नी? नाग माता मन देखिस त रूप में मोहित हो गे। अरे दादा रे, कइसन सुंदर, ओहो, भारी, अइसे। अब वो मन रूप में मोहित होइस, त रूप में मोहित होए के बाद में निवेदन ओकर से करे ल धर लिस कि कहाँ से आत हस बेटा तेहा, का तोर नाम हे रे? जा बाबू ते ऊपर, अभी कालिया नाग मन सो हे, अउ जमरन ओमन उठ जही तब अपन जहर के प्रभाव से तोला मार डरही। त लाला कइसे कहाथे, ओही मन ला डर्राहूँ मैं हा, अइसे कहाथे। अरे, ओही मन ला डर्राहूँ, उठाव मन कहाँ हे तेला, सुते हे, मत बेटा, जा रे, जा रे, अब्बड़ किहिस, वाह, उही मन ला डर्राहूँ मैं, उठा कहाँ हे तेला, अइसे किहिस, नी जाओं मैं। बार बार, बार बार निवेदन करत हे नाग माता मन, जा बेटा, जा, जा बेटा, जा। ओ, नहीं जाओं कि नहीं होता, वो कहाँ हे तेला उठा। अब शोर मन ला सुनिस तहान, सर्प मन जाग गे। ओ, कालिया नाग ह। अब जागिस ओकर बाद, ओ, भारी दिन के बाद ते आथस मनुष्य कहिके अब भगवान के पीछू अब लग गे। अब ओकर बाद मोला पकड़बे रे ले, चल, तोर ले बड़े बड़े मन मोला पकड़ नहीं सकिस, यहाँ तक के मोर माता घलो ह, ते ह मोला पकड़हूँ कथस ले आ, अइसे किहिस। एती भागे, ओती भागे, ओती भागे, एती भागे, भगवान कहाँ पकड़ में आयो ह, है नी? कोई नहीं पकड़ सकिस। अब अंत में जब नहीं पकड़ सकिस, तब बिकट दोनों के बीच में युद्ध होइस, जे युद्ध के उपरांत में लाला जे रहा ते अब सीधा सीधा ओकर मस्तक में नाचे बर लग गे। मस्तक में काबर नाचिस, अउ कोनो जगह काबर नहीं? काबर एकरो मन के सिर में कहीं न कहीं अभिमान रथे कि हमर मन ले बढ़ के कोनो नइये, विकराल विष हमर मन कर हवय करके अभिमान हे। अउ अपन विष के माध्यम से पूरा संसार ला मन ठेस पहुंचात रहय। गऊ माता मन भी हो यमुना नदी में जल पान करे बर जाय, चारा खा के, तब गऊ माता मन ह जल पान करे, ओकर उपरांत मृत्यु ओकर मन के हो जाय। हो, टेंशन मत लेही। तो काली असन फेर करत, ओ, बुलान कहाथ हो, आही, ओ, तब ओकर बाद फेर ओकर सिर में नाचिस गा, अब फेर नाचिस। अब नाचे के बाद सुंदर एतिक मन टेंशन मन हे, गोकुलवासी मन ह, ओ, गोकुलवासी मन टेंशन, अरे दादा रे दादा, कोन जनिक लाला ल चाब डरही का, मार डरही का, चाब डरही का, मार डरही का। नंद बाबा दौड़े ल धर लिस, मोर बेटा, ओहो, चाब दिही ददा, चाब दिही ददा, अइसे कहाथे। दौड़त दौड़त जात हे यमुना में, अब जात हे, ओकर बाद नंद बाबा बेहोश हो गे। काकर सेती? ओ कालिया नाग के विष के प्रभाव के सेती। नंद बाबा ल उठा के लइस, अउ अंत में कान्हा जी रहा ते मुरली ल सुंदर बजाए बर लग गे ओकर मस्तक में। सुंदर नाचत हे भगवान जी रहा ते मस्तक में ओकर नाचे ल धर लिस, है नी? अउ नाचे ल धर लिस, ओकर बाद गोकुलवासी मन देखिस कि अरे दादा रे, बहुत अद्भुत भगवान आज दिखत हे। सब ल भान होगे कि ये तीन लोक 14 भुवन के मालिक हे, विकराल सुंदर एकर स्वरूप के दर्शन करिस। सब करे के बाद में ये प्रकार से कालिया नाग ल पूछथे, काबर ते यमुना म हस? तब वो बताथे कि महाराज, मैं गरुड़ के डर से इहाँ आके छुपे हंव यमुना में। गरुड़ ह मोर पूरा वंश ल खतम कर दे, मोर भाई मन ल पूरा खा दे हे। अब ओकर गरुड़ के डर में मैं इहाँ आके छुपे हंव ददा, अइसे किहिस। बोले, काबर खात हे? त एकर सेती खात हे, मोर माता कद्रू अउ विनिता दोनों के दोनों शर्त रखा हे। बोले, कइसे? कि ऊपर में जे भगवान हे, ते भगवान के घोड़ा के ओकर पूंछ कोन से रंग के हे? दोनों के दोनों ओमन शर्त लगे हे, है नी? इंद्र के जो घोड़ा हे, है नी, तेकर कइसे एकर पूंछ? तब विनीता माता जे रहत हे, कथे का कि ओकर पूंछ सादा हे, अइसे किहिस। कद्रू कथे, सादा नहीं, करिया हे, अइसे किहिस। नहीं सादा हे, नहीं करिया हे। त ओकर बाद अपन सर्प पुत्र मन ल भेजिस। कोन? कद्रू। कद्रू माता माने एकरे मन के माता, कालिया नाग मन के, अउ विनीता माने गरुड़ के माँ। तब वो अपन बेटा मन ला भेजिस, कद्रू हो। भेजे के बाद में जाके सब सर्प मन ह ओकर पूंछ में घोड़ा के लपटाए रहय। विनीता सोचथे, हव भई, मैं तो सादा हे कहत रहेंव, करिया हे पूंछ, माने कद्रू जीत गे, मोर बहिनी हे, चल जीत गेस तब, अइसे कइसे करना हे, त ते मोर दासी बनबे किहिस। बोले, ठीक हे। अइसे तब वो दिन ले दासी बन गे रहय। तब गरुड़ जी महाराज के जब ले जन्म होय रहिस हे, तब ले अब जब माता ल पूछिस कइसे दासी बनेस, तब बताथे एक ठन ला। तब ओकर मन से जाके मोर माता ला आजाद कर दो भई, जे दासी बना के रखे हो तुमन तेकर ले किहिस हे। कद्रू कथे, ते जा हमर मन बर अमृत कलश लेके आ, अउ अमृत कलश लेके आबे, त अमृत ल हमन ला देबे, अउ अमृत ल हमन ला देबे, तहन फेर तोर माता ला दासी बनाहन, तेला आजाद कर देबो किहिस। बोले, ठीक। अब जाथे गरुड़ जी महाराज, अउ अमृत कलश ला लेके आथे। अमृत कलश ला लेके आए के बाद में कुसा में रखथे कथे, कुस में। अमृत कलश ला लेइस जरूर हे गरुड़ जी महाराज, लेकिन कुस में रखिस, अउ कुस रथे एकदम कटहा कटहा, अउ कहूँ आदमी कहूँ धर लिही हाथ में न त हाथ कटा दिही। अउ अभी पितृ पक्ष चलत हे, पितर पाख में पानी जे मन देथे नहीं कुस से, ते मन ला पूछू, धार रथे हो, अउ बहुत कुस। तब उही कुस के ऊपर में रखिस अमृत ल। वो अमृत ल रखे के बाद अब सुंदर ओकर माता ल आजाद करिस गरुड़ जी के। तब गरुड़ जी के माता ल जब आजाद करिस, तब ले हमन छोड़ देन, अमृत ल हमन ल दे दे। दिस, ओकर बाद पान करन नहीं दिस, तुरंत ओला उठा के स्वर्ग में फिर से रख के आगे गरुड़ जी महाराज। अब गरुड़ जी महाराज जब फिर से रख के आगे, त सर्प मन ये सोचे लगे कि यहाँ पास अमृत गिरे हे का। तब अपन अपन जीभ से जब वो मेला, जब कुसा के पेड़ रहे ते मेला रखाय रहिस हे अमृत कलश, ते मेला जब चाटिस, तब उही दिन ले सर्प मन के ओकर जीभ दो भाग में कटे हे। अउ आप मन देखू, सर्प मन के जीभ केवल एक ठन नहीं रहे, दू ठन से दो भाग में कटे रथे। वो कुसा के प्रभाव हे। अउ धार रथे कुसा, अउ कुसा ल जब चाटिस, तब ओकर जीभ दो भाग में कट गे। ये प्रकार से ओकरे डर से महाराज, गरुड़ के डर से मैं हा छुपे हंव किहिस। तब भगवान कथे कि जा, अब तोला नी सताए। कोन ह? गरुड़ ह। काबर नी सताही? तब मैं तोर नृत्य करे हूँ सिर में, तब नृत्य के उपरांत तोर सिर में भगवान के, कृष्ण के ओकर प्रतिमा बने रहा हे, मूर्ति बने रहा हे। शेष नाग मन ला आप मन देखो, अउ नाग देवता मन ला, ओकर पीछे में भगवान के सुंदर चित्र आकार बने रथे। देखो, देखो, कोन कोन देखे हो? हाँ, ठीक। तुमन नहीं देखे हो, ले काली पकड़ के लाहूं, आहूं कथा में त। अउ हमर मन कर हवय ना, अउ पेटी में रखा हे, अउ तब काली आहूं ना, तब देखाहूं। पाछू में अइसे रथे ओकर मन के, भगवान के प्रतिमा बने हे, अउ भगवान कृष्ण जना मन हाँसत तइसे दिखथे। वाजिब में भगवान के दर्शन करना ही नहीं, तब उही में देख, गौरी मान एकदम सुंदर भाई दिखथे भगवान जना मन हाँसत का तइसे। अउ काली पकड़ के लाहूं ही, तहन देखो तुमन। अउ तो सुंदर भगवान जी रहे के एक मतलब अपन रूप के वहाँ दर्शन ओला करिस कालिया नाग ला, अउ कराए के साथ साथ भगवान अपन छवि ल ओला दिस। अउ ये छवि ल देखही मोर प्रतिमा ल बने तोर सिर में, मस्तक में, तब तोला जा गरुड़ नी काटे। ये आज्ञा दिस। ये आज्ञा दे के उपरांत सुंदर गरुड़ जी महाराज अब जाए बर लग गे। ये यमुना ल छोड़ के गिस। भगवान बन गे। भगवान बना तो नहीं? मैं कहूँ कहाँ? ठीक। अब ये प्रकार से सुंदर गरुड़ जी महाराज के कर कमल में सुंदर है, तो भगवान अपन सुंदर और प्रतिमा जी, प्रतिमा लेके सुंदर अपन जीवन। ये कथा कथे, ये प्रकार से कालिया नाग भगवान दर्शन दिस, ओकर बाद कथा कथे इंद्र जी महाराज ला अपन पद के बहुत मान हे, मोर ले बढ़ के कोनो नहीं, मोर ले बढ़ के कोनो नहीं, मोर ले बढ़ के कोनो नहीं। अइसे मैं वर्षा देने वाला हूँ, मैं यदि वर्षा नहीं करहूँ त आदमी मन भूख मर जाही, फसल नहीं होही, फसल नहीं होही, काला खाही। अइसे तो सोचत हे, अब वो सोचत हे, तो वो मन का करे, गोकुलवासी मन ह सुंदर इंद्र के पूजा करथे कि हे इंद्र भगवान, प्रभु हे अनंत स्वामी, तीन लोक 14 भुवन के मालिक, पानी वानी गिरा भगवान, बरसात वरसात कर देना। इहाँ तो बारिश होत हे, 3 दिन हो गे, आदमी बैठ नहीं सकत, है ना? हाँ। बेचारी मन कतेक मेहनत ल करत हे, पानी गिरत हे, स्रोत समा जाही, वाटर पोलो बनाओ, है नी? हैंड पाइप वाले वाला टेंशन आधा, फेर हे रे, फेर बांध रे, वो बेचारा मन कहत रहा, भारी अब महाराज, फेर बांधबो चल ना, लेन बइठन तहन जाहू किहों तो वाह, अभी तो काम हे हमर मन के, अइसे कहत, बोले का काम, वाटर प्रूफ वाला बनाबो, चलो ना, श्रोता समाज बर अइसे के, अइसे, आओ। इहाँ पानी बिकट नंदोरत हे हमन ला, है नी? कथा सुने नी देथे, तभो आदमी कथा ल नी छोड़त हे, ये भाव। तब ओकर बाद इंद्र जे रहय तेला पद के अभिमान रहय कि मैं वर्षा करथंव, वर्षा देने वाला हूँ, अब मैं ही वर्षा करथंव, तब आदमी ह अन्न प्राप्त करथे। तब सब गोकुलवासी मन सुंदर पूजा करत रहय। तब वो दिन लाला पूछथे, बोले, कइसे पूछथे महाराज कि कहाँ लेगत हव ये पूजा पाठ के सामग्री ल धर के? तब इंद्र के पूजा करबो। कहाँ? वृंदावन में किस। तब इंद्र काबर पूजा करहू पिताजी? तब देख बेटा, वो बरसा देने वाला हे, अउ जब हमन ओकर मन के पूजा करबो ना, तब वो सुंदर बरसा करही, वो बरसा करही, तब हमर मन के खेत में अनाज उगही, तब अनाज ल सुंदर हमन हा लुबो, तब ओला खाबो बेटा। अइसे एक सुंदर समझाइस। तब भगवान कृष्ण कथे कि नहीं, इंद्र ला ओकर पूजा पाठ करे से तुमन ला कोई मतलब नहीं किस। बोले, अइसे काबर? तब ओकर तो कर्तव्य हे गा, ओकर तो काम हे पानी गिरना, पानी देना, संसार वाले मन ला। करना हे त गोवर्धन नाथ के पूजा करव, अइसे किहिस हे। हव, गोवर्धन नाथ के पूजा करव दादा, करना हे त तुमन ला। इंद्र थोड़े करहू, गोवर्धन नाथ के करव किहिस। बोले, अइसे काबर? ये सदियों से चलत आत बेटा परंपरा हे, इंद्र के पूजा पाठ ला हमन करत हन, तेला कइसे खतम कर देबो? त मैं त कहत हंव भई, अब करे बर तैयार हन लाला, त ओकर पूजा नइ जानन, मैं हन जानत हंव, तुमन करव सही, अइसे किहिस। बोले, अइसे ना? तब हव। तब ओकर बाद भगवान जो रहय ते अपने बात में सबो झन ला फंसा दिस, अउ भगवान के बात ला मान गे सबके सब। अउ भगवान के बात ला माने के उपरांत सबके सब अब इंद्र के पूजा ला छोड़ के भगवान गोवर्धन के पूजा करथे। एकर पूजा करव, गोवर्धन, जेकर ऊपर हमर गऊ माता मन ह आके चारा ल चरत हे, अउ चारा ल चर के मीठा मीठा दूध हमन ला पिए बर देत हे, एकर पूजा ल करव। कहाँ ओकर इंद्र के पूजा ल करथव किहिस। बोले, ठीक। सबके सब अब सुंदर जाके गोवर्धन नाथ के पूजा करत हे। सब झन गोवर्धन नाथ ल स्नान करात हे। अब स्नान करात करात जब यमुना के जल ल लात लात सब झन थक गे नी, तब थके के बाद में अब लाला के मित्र मन कथे कि देख ना लाला, हमन ला पानी लाए बर बहुत दिक्कत जात हे, दूर से पानी लात हन, त तिही कुछ कर ना, अइसे किहिस हे। अइसे? तब हव, अइसे किहिस। तब गोवर्धन नाथ ल कथे कि हे गोवर्धन नाथ, मोर मित्र मन थक गे हे, एक आध झन मइया ल तिही भेज के बरसा करातेस किहिस हे। हव। त गंगा मइया ल बुला के सुंदर वहां बरसा होइस, जे बरसा से सुंदर ओकर स्नान ध्यान गोवर्धन नाथ के करिस। अउ सुंदर स्नान ध्यान कराए के बाद में पूजा पाठ करिस। अउ पूजा पाठ कराए के बाद में लाला कइसे लीला करत हे, अपन कान ला टेका दिस अइसे। अउ कान ला टेकाए के बेर सब झन चुप हो जाव, अइसे कहा, सब झन ला चुप करा दिस। बोले, कइसे हो गे लाला? चुप, गोवर्धन नाथ कुछ कहना चाहत मोला कहा। बोले, का कहा? सुन दादा बने बरोबर, कान ला अइसे टेका खा, चल बोलत जा। तो अच्छा, हाँ, ठीक कहाथस। अच्छा, हाँ, इसने होही माने, हाँ, इसने होही पूरा। तब वो कइसे किहिस लाला कहात ना नंद बाबा हा, तबे हा अइसे कहात हे, गोवर्धन नाथ हा मोर पूजा पाठ करेव अभी तुमन हा, तब पूजा पाठ करेव ना, तब वो बिकट में पानी ल गिराहूं, अइसे कहात हो जाने, ओ, बिकट पानी ल गिराहूं। तब कतका दिन तक गिराहूं कहात लाला? रुक पूछत, के दिन तक गिराबे ते में? 7 दिन तक। हाँ, वो 7 दिन कहात हे, अइसे किहिस हे। तब हमन कइसे करबो 7 दिन तक? रुक पूछत हंव, तब कइसे करबो हमन 7 दिन तक कहात हे? अइसे फेर किहिस, त तुमन हा मोर अंदर में खुसरहू, ए मन कहात हे, हमर मन के अंदर में खुसरहू, तब कोन ह तोला उठाही दादा कहात? रुक पूछत हंव, कोन उठाही ते में? त तोर चीनी उंगरी में उठहूं, तोर चीनी उंगरी में अइसे उठहूं कहात मैं। अच्छा, अइसे कहात हे, हाँ, त ये संभव हे लाला? अब ये कहात भई गोवर्धन नाथ हे, अउ गोवर्धन नाथ झूठ नइ बोले, सत्य के स्वरूप माने गे हे, हे नी? तबे झूठ नइ बोले, तबे सही म होही, तबे कहात उसने। तब कोनो डर्राहू मत घलो कहात हे, 7 दिन तक घनघोर बरसा होही तब। बोले, ठीक, नइ डर्रान। अब ओकर बाद इंद्र एती क्रोधित होगे, मोर पूजन नइ करिस कहिके, विकराल बरसा करिस, बादल विकराल गरजे लग गे। अउ भारी गरजत बादल ह, दादा बदाबद बदाबद बिजली मारत हे, ओ भारी एकदम वायु वेग चलत हे, बरसा होत जात हे। अभी होवत रहिस कुछ मिनट पहिली, कुछ देर पहिली, अइसे बरोबर, हे नी? इसने बरसा होत जात हे। 7 दिन तक बिकट पानी गिरथे, अउ लाला जे रहत हे, चीनी अंगूठी से सुंदर, ओ गोवर्धन नाथ ला पूरा उठाए रहय। अउ गोवर्धन नाथ ला पूरा उठाए लाला, सबके सब ग्रामवासी मन, गोकुलवासी मन वहां घुसे हे, सबके सब अपन प्राण के रक्षा करत हे। अब ओकर बाद ग्वाला मन के भीतर एक अभिमान पैदा होगे कि हम ही मन एला उठा हन, गोवर्धन नाथ ला, सब अपन अपन डंडा ल टेकाए हे, लाठी ला। अब लाठी ल टेकाए हे, तब ओकर बाद लाला ल कइसे कहाथे, लाला, तब कइसे होगे? ले न तोर हाथ ला ते हटा दे ना। अउ तिही गजब मरवा उठाव के कहा अइसे चुनी गिरी ला, अउ रख दे हस, वह सबो झन ला तिही देखात हस कि मिही उठाहूं अइसे के। हमर मन के डंडा बोहे भैया, दे हो तो नानचन हाथ बो डरी, हटा दे ना, अइसे कहात ग्वाला मन। अई, अइसे किहिसे। तुहर मन के सब बोहे, एमन लाठी मन, हाँ, अइसे किहिसे। तब छोड़ ना, अइसे किहिस। हाँ, छोड़, जा भोजन वोजन करना हे त कर ले किहिस। अइसे ना, अइसे किहिस। तब हाँ, अब छीनी अंगूठी ला, रुक तो कहात अइसे के। अब एक कन हटइस, वो गोवर्धन नाथ जी रहय ते नीचे डहार, अब धसे ल धरिस, धर, धर, धर लाला, देख ददा, दम जब सबो झन अइसे किहिस, फेर धर के अइसे टिंग ले टांगिस, वाह, धरे ना ददा ते अइसे के, सबो लाठी मन रच रच ले टूट गे ओकर, धर ददा, हे नी, अभिमान ए प्रकार से ग्वाला मन के खतम करिस। अब ए प्रकार से अभिमान खतम करे के बाद में लाला जी रहय ते सब झन ल, गोकुलवासी मन ल सुख दिस, अउ सुख दे के उपरांत लाला जी रहय ते सुंदर 7 दिन तक गोवर्धन धारण अपन अंगठी से, छीनी उंगली से करे रथे। ए प्रकार से अब इंद्र जब अंत में ओकर अभिमान खतम होगे पूरा, तब अभिमान खतम होए के बाद में इंद्र जे रहय ते जान गे कि ये परमपिता परमेश्वर हे, यदि एला मैं हराना चाहूं तबे सबो के बाप हे, हे नी? एला मैं काला हरा सकहूं। अंत में वो लाला आय लग गे इंद्र ला, अउ वही से ओकर बाद चरण कमल ला छू के प्रणाम करिस। भगवान कृष्ण कथे, कइसे होगे इंद्र अइसे के? तब नी भगवान समझ गे ददा, सुंदर ओला भान होइस। अउ भान होए के उपरांत इंद्र जे रहय ते भगवान के सुंदर स्तुति विस्तुति करत हे। अब स्तुति करे के उपरांत प्रणाम ओला करत बोले, कइसे महाराज? स्तुति सुंदर लाला के करे ल धर लिस। शेष महेश गणेश दिनेश सुदेशहु जाहि निरंतर गावे। जाहि अनादि अनंत अखंड अभेद अखेद सुदेश बतावे। नारद से शुक व्यास रटे पचिहार तहाँ पुनि पार न पावे। ताहि अहिर कि छोहरिया छछिया भरि छाछ पे नाच नचावे। ताहि अहिर कि छोहरिया छछिया भरि छाछ पे नाच नचावे। छछिया भरि छाछ पे नाच नचावे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। ये प्रकार से सुंदर भगवान जे रहय ते इंद्र के ओकर क्रोध ल तोड़िस, अउ क्रोध ल तोड़े के बाद अभिमान ल ओकर खतम करिस। ये प्रकार से इंद्र के ऊपर भगवान कृपा ला बनइस, अउ इंद्र के ऊपर कृपा ला बनाए के बाद सुंदर भगवान जे रहय ते ह अब दूसरा लीला अब करना चाहिए। दूसरा लीला ये करथे, बोले कौन से महाराज? चीरहरण लीला। ये चीरहरण लीला हरे का चीज, एला आप मन ला बताओ। तब चीरहरण एक ऐसे लीला हे, भगवान के कान में जब ये बात पता चलिस, ये बात ह जब सुनाई देथे कि लड़की मन, स्त्री मन जब स्नान ध्यान करे बर जाथे, त मोर बात ला अपन अन्यथा मत लो, सुनत जाओ। जे जे मन ऐसे स्नान करथे, ते मन पाप के भागीदारी हो। ओ, जे मन ऐसे स्थान स्नान करथव नी, ऐसे स्थान में, ते मन बोले, कइसे? भगवान कृष्ण जब ये बात ल जानिस महाराज कि स्त्री मन ह जाथे यमुना में, अउ यमुना में जाके अपन मन से ओमन स्नान करत हे, बिना वेशभूषा के धारण किए, बिना कपड़ा ल पहिने। तब भगवान कृष्ण ल जब ये बात पता चलिस, तब बात पता चले के बाद में भगवान कृष्ण जतके बेर एमन नहाए बर जाय नी, ततके बेर पहुंचिस। ओतके बेर पहुंचिस, ओकर बाद पहुंचे के बाद कथे, ले नहात हव त नहाव, अइसे किहिस। कदम के पेड़ में भगवान चढ़ गे, बांसुरी बजावत हे, मीठ मीठ मुरली तैं हा बजाए, अइसे भगवान सुंदर, हे नी, बांसुरी बजावत हे, अउ ए मन सब नहात हे, ओहो हो, हा हा हा, अइसे सब माता मन ह, ओकर बाद सबके कपड़ा ला कदम के पेड़ में टांग दे हे। ये कहाँ के बांसुरी के आवाज बाजथे दे? कोनो गोठियात अइसे लागथे, देखिस, लाला नहाय। तब ओकर बाद लाला ऊपर भड़क गे, कस रे लाला, तब कइसे हो गे? त तोला सरमो नइ आय, हमन नहात हन, तहूं ती आगे ते हमन ला खोजत खोजत, मोला नहीं, तुमन ला सरम नइ आत हे, अइसे किहिस। बोले, कइसे? काबर? त तुमन हा इसने स्नान करहू माता मन? त बोले, काबर? जे माता मन हा इसने बिना कपड़ा के स्नान करथे, ते हा पतंग के कारण होए लगथे, पाप के भागीदारी वो बनथे। इसे काबर लाला? काबर जल में कोन रथे, तुमन ला पता हे? इसे किहिस त कोन रथे, हमन ला त नहीं पता हे। अउ हमन एकर सेती स्नान करत हन इसने, काबर इहाँ कोनो नहीं हे, सुनसान हे जगह, कोनो नहीं हे। कोन कथे कोनो नहीं हे? इहाँ कोई ना कोई हे। इसे किहिस, कोन हे लाला, तोला दिखत हे? हाँ, मोला दिखत साक्षात। कोन हे? त जे जल में तुमन स्नान करत हव, ते जल में वरुण भगवान हे। किहिस, बोली वरुण भगवान की जय। वरुण भगवान हे, नित्य ओकर वास रथे चौबीसों घंटा। वरुण भगवान, यदि तुमन ऐसे स्नान करहू, त वरुण भगवान ह देख के तुमन ला श्राप दिही, अउ ओकर श्राप वज्र श्राप तुमन ला लगही, कहीं न कहीं दोष तुमन ला लग गे हे। ऐसे जे जे मन ऐसे स्नान करथे, तहू मन ला दोष लगथे। इंद्र के प्रभाव शरीर में, ओकर वरुण के प्रभाव शरीर में पड़थे। तब ओ मन ला चीरहरण लीला में ही बतइस के ऐसे स्नान नहीं किए जाए, कुछ न कुछ अपन, है नी, शरीर में रख के स्नान किए जाथे। माता, ये सुंदर चीरहरण के लीला भगवान माता मन ला समझाइस, माता मन ला समझाए के बाद में सुंदर बांसुरी बजात सब झन के कपड़ा ल दे के जाके भगवान वृंदावन में फिर से अब सुंदर बांसुरी ल बजा सब ल अपन बांसुरी धुन में नचात हे। कथा कथे। अब एक भजन नाम संकीर्तन गान, तत्पश्चात रासलीला की ओर हम वापस चलबो। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। उमापति महादेव की जय। चलो त हमन हा बिकन गा डरथन, तहू मन गावत हमर मन सराज, तुमन ला कथंव। ठीक हे, मैं गाहूं तहन तुमन हा, ठीक। बोलो उमापति महादेव की जय। बोल पवन सुत हनुमान की जय। तुमन मत बजाओ गा, इही मन गाही। ठीक, सब माता मन से निवेदन, आप ताली बजाओ और सुंदर मोर साथ साथ भजन गाओ। ठीक, बोलिए भागवत महापुराण की जय, वेदव्यास जी महाराज की जय, कृष्णचंद्र भगवान की जय। अपने अपने मुख से गोविंद नाम कहो ना, अपने अपने, अपने अपने मुख से गोविंद नाम कहो ना, अपने अपने गोविंद नाम कहो ना, गोपाला नाम कहो ना, गोविंद, गोविंद नाम कहो ना, गोपाला नाम कहो ना, गोविंद। अपने अपने मुख से गोविंद नाम कहो ना, अपने अपने। 6 बजे छबीले श्याम, 7 बजे सुंदर श्याम, 6 बजे छबीले श्याम, 7 बजे सुंदर श्याम, 6 बजे, 8 बजे अयोध्या नाथ भजते चलो ना, 8 बजे। अपने अपने मुख से गोविंद नाम कहो ना, अपने अपने गोविंद नाम कहो ना, गोपाला नाम कहो ना, गोविंद। अपने अपने मुख से गोविंद नाम कहो ना, अपने अपने। 9 बजे नारायण नाम, 10 बजे दामोदर, 9 बजे, 9 बजे नारायण नाम, 10 बजे दामोदरम, 9 बजे। 11 बजे गिरधारी रटते चलो ना, 11 बजे, 11 बजे गिरधारी रटते चलो ना, 11 बजे। अपने अपने मुख से गोविंद नाम कहो ना, अपने अपने गोविंद नाम कहो ना, गोपाला नाम कहो ना, गोविंद। गोविंद नाम कहो ना, गोपाला नाम कहो ना, गोविंद। अपने अपने मुख से गोविंद नाम कहो ना, अपने अपने। 12 बजे बनवारी, 1 बजे ओमकार, 12 बजे, 12 बजे बनवारी, 1 बजे ओमकार, 12 बजे, 2 बजे द्वारिकानाथ भजते चलो ना, 2 बजे, 2 बजे द्वारिकानाथ भजते चलो ना, 2 बजे। अपने अपने मुख से गोविंद नाम कहो ना, अपने अपने गोविंद नाम कहो ना, गोपाला नाम कहो ना, गोविंद। गोविंद नाम कहो ना, गोपाला नाम कहो ना, गोविंद। अपने अपने मुख से गोविंद नाम कहो ना, अपने अपने। 3 बजे त्रिलोकीनाथ, 4 बजे चतुर्भुज, 3 बजे, 3 बजे त्रिलोकीनाथ, 4 बजे चतुर्भुज, 3 बजे, 5 बजे परमेश्वर नाथ रटते चलो ना, 5 बजे, 5 बजे परमेश्वर नाथ रटते चलो ना, 5 बजे। अपने अपने मुख से गोविंद नाम कहो ना, अपने अपने गोविंद नाम कहो ना, गोपाला नाम कहो ना, गोविंद। गोविंद नाम कहो ना, गोपाला नाम कहो ना, गोविंद। अपने अपने मुख से गोविंद नाम कहो ना, अपने अपने, अपने अपने मुख से गोविंद नाम कहो ना, अपने अपने, हो अपने अपने मुख से गोविंद नाम कहो ना, अपने अपने। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। भागवत महापुराण की जय। ये प्रकार से सुंदर भगवान स्त्री मन ला, माता मन ला सुंदर ज्ञान दिस, ज्ञान दे के उपरांत सुंदर बंसी बजाए बर भगवान लग गे। अब कथा ये कथे का, अब भगवान इति रास लीला करने वाला हे, अउ रास लीला करने वाला हे, तब ओकर पहिली होथे का, तीन चार झन स्त्री मन, माता मन अपने अपन गिरे मूर्छित खा खा के। हाँ, यानी आदमी हा बेहोश नहीं हो जाथे कभी कभी? हाँ, उसने बरोबर अपने अपन गिरे, यानी तब सब ला भगवान ना कान में जा जाके मंत्र पढ़े, अउ कान में मंत्र पढ़त जाए ना, तब सब के सब उठे। तब एक झन सियनहीन रहाय, सियनहीन ना, तब वो सियनहीन काय करे जानथव? रुक तो, ए का मंत्र ल गोठियाथे, का मंत्र ल पढ़थे, अइसे ओकर मन में भाव अइसे। मन में भाव आए के बाद में भगवान जब रहय तब सुंदर भगवान ला बुला के लइस, ओकर बहू, "चल न ददा, चल न ददा, इति देखबे त काला, हमर सास मूर्छित हो गिर गे हे, चल न।" अइसे बोले, अइसे तब भगवान समझ गे, ए जबरन जबरन नाटक करत हे, गिरे बिरे नहीं अइसे के। तब कहीं नहीं, तोर सास हा, ओहा नींद में नहीं हे, यानी ओला भूत धर ले हे, ना ओहा बेहोश होहे ना कहीं नहीं, ओला ना भूत धर ले हे, अइसे कहा जाने। हाँ, तब मैं कइसे करंव लाला, अइसे कहत ना, त ओती सियनहिन सुते रहथे कहा जाने, कइसे करही ददा, कइसे करही ददा, अइसे। तब ते कहीं मत कर, एक ठन डंडा ला, अतका बड़की जाने, अतका मोट के डंडा ला, ओ तोर सास के अभी भूत ल उतारत हंव किहिस। डंडा लइस, सियनहिन कलेचुप अइसे सुते रहय। रट्ठा को ले एक डंडा दी जाने, ए दई अइसे किहिस हे। अउ तहन ओकर बाद ए देख, ए भूत हरे, तोर सास मरे, मत मानना लाला, लागत होही मोर सास, ए तोर सास नोहे वो, ए भूत हरे भूत, गोठियात हे, मत मार काते, यानी एला ना पीटहूं तब ए हा सीधा होही, अइसे कहा, दू तीन डंडा अउ लगाइस ओला, अउ दू तीन डंडा अउ लगाए के बाद में नहीं, ओह, मैं हा अइसने मजाक करत रहेंव ददा, वो भूत कहाथे, तोर सास नहीं कहाथे, भूत कहाथे, वो सात आठ डंडा दिस ओला, तब समझ में आ गे, अरे दादा रे, अइसे। तब भगवान रासलीला काकर सेती करथे, आप ला सुंदर बताए के मैं प्रयास ला करंव। रासलीला एकर सेती करथे भगवान, कामदेव ला हराए बर रासलीला करिस, कथा ए कथे। कामदेव भगवान कर शर्त रखे रहिस हे कि त्रेता युग में महाराज, त्रेता युग में ते हा मोला हरा देस, काबर ते एक पत्नी के धर्म के पालन करेस तेकर सेती, है नी? लेकिन ए दरी ते मोला हरा के बता, अइसे किहिस, ए दरी मोला हरा के बता, तब जानहूं। तब भगवान कृष्ण कथे, भुला गेस कामदेव? तब बोले, काला? भगवान शंकर घलो तोला जला के राख कर दे रहिस तेला, भुला गेस, नारद सन हार गे रहिस तेला, अइसे। तब ओकर बाद, अरे ओ मन ला छोड़ ना, भगवान समाधि में रहिस, तेकर सेती जाग जगाओ, तेकर सेती मोला जले लाग गे। अभी तने करके देखा, ओ में तो तोर जीवन में त्रेता युग में एके झन नारी रहिस, तेकर सेती ते मर्यादा पुरुषोत्तम कहलागेस, है नी? लेकिन अभी ते कहलाग बता, अभी तोर आजू बाजू चारों मुड़ा स्त्री मन हे, अभी ते पालन करके दिखा त रासलीला में। बोले ठीक हे, यदि ते जीत देबे त ते ईश्वर हस, अउ हार जबे त ते ईश्वर नहीं, मैं ईश्वर हरों। बोले ठीक हे। ये बात बोलिस। अब ये बात बोले के बाद में भगवान जे रहय ते बोले ठीक, स्वीकार करिस शर्त ला। अउ शर्त ला स्वीकार करे के उपरांत भगवान जे रहय ते रासलीला में सुंदर 12 बजे बांसुरी बजात हे, जे जे स्त्री मन के नाम लेके बांसुरी बजे ते मन ह बही-भूती होके भगवान करा आय। सुंदर वहां आइस, अउ वहां आय के बाद में सुंदर भगवान जे कृष्ण रहय ते हर गोपी के साथ साथ सुंदर रासलीला करत हे। ते कथा कथे सब गोपी के साथ में, एक एक गोपी के साथ में एक एक भगवान कृष्ण नृत्य करत, नृत्य माने डांस, डांस भगवान करत हे। भगवान नृत्य करत रहय, डांस करत रहय, सब गोपी मन आके भगवान के साथ में डांस करत हे। बहुत देर तक डांस चलिस। ए हर रासलीला कोई साधारण लीला नोहे, ये रासलीला हरे का चीज। जीव, एक साधारण जीव, एक जीव के अउ परमात्मा के मिलन होना, यही ह रासलीला हे। देखो, मिलन अउ भेंट अलग-अलग हे, दोनों के प्रक्रिया हे। मिलन काला कही, ते जावत हस मार्ग में, अउ मार्ग में जावत हस, देख डरेस तोर गुरुजी ला, गुरुजी प्रणाम करेस, ओ हरे मिलन। लेकिन भेंट काला कहे जाय, गुरु पूर्णिमा आय, अउ ओकर घर में जात हस गुरुजी घर, अउ जाय के बाद में ओला तेह कुछ देत हस, अउ ओकर से बातचीत करत हस, हाल चाल पूछत हस, ते हरे भेंट। ते दोनों अलग-अलग प्रक्रिया हे। तइसे बरोबर रासलीला में जीव अउ परमात्मा के मिलन होइस, इही रासलीला बनिस। अउ गोपी मन के मन में एक अभिमान आगे, बोले, कइसे भगवान हमरे मन सन नाचत हे, हमरे मन सन नृत्य करत हे? ए अभिमान जब आइस, तब भगवान ओमन ला छोड़िस। आप माता मन से निवेदन कि भगवान ला आप लेके अब आहू ना। भगवान जो बना हो तेला, जाओ भगवान ला लेके आओ, ये मोर कथा के बतात ले। तब सुंदर भगवान जे रहय ते जीव अउ परमात्मा के ईश्वर के मिलन होइस। जे जे गोपी मन के नाम लेके सुंदर बजात रहय मुरली, ते ते गोपी मन सुंदर आय लगे, नाचे लग गे, नृत्य करे बर लग गे। ये प्रकार से सुंदर परम सुख भगवान ओमन ला देथे। परमात्मा राम भगवान श्याम सुंदर के साथ में एक जीव मन ला सुंदर नृत्य करे के अवसर मिलिस। अउ जब गोपी मन के अंदर अभिमान हे कि हमरे अंदर परमात्मा हे, हमन भगवान सन नाचत हन, तब ओतके बेर भगवान अदृश्य हो गे। सब गोपी मन अब विरह में डूब गे कि परमात्मा हमन ला त्याग दिस, त्याग दिस। ए प्रकार से कामदेव के अभिमान भगवान खत्म करिस। ए रासलीला के प्रसंग इही मेर विराम होथे। बोलिए कृष्णचंद्र भगवान की जय, वृंदावन बिहारी लाल की जय। ये आज के कथा हे, आज के कथा ए मेर सुंदर विराम होथे। कल हम आप सुंदर ए विषय में अक्रूर जी महाराज कइसे आथे भगवान ला लेगे बर, ए प्रसंग ला हम आप सुंदर सुने के प्रयास करबो। भगवान यदि बन गे होही तब आप सबो माता से निवेदन कि आप भगवान ला लेके सुंदर मंच पे आए के पार कृपा करो। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। जय। उमापति महादेव की जय। भगवान ला आप लाहू, आपसे निवेदन। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। बोलो उमापति महादेव की जय। बोलो पवन सुत हनुमान की जय। जय। बड़ी देर भई नंदलाला, तेरी राह कटे ब्रजबाला। हो बड़ी देर भई नंदलाला, तेरी राह कटे ब्रजबाला। हो बड़ी देर भई नंदलाला, तेरी राह कटे ब्रजबाला। बाल बाल एक एक से पूछे, बाल बाल एक एक से पूछे, कहाँ मुरली वाला रे। बड़ी देर भई नंदलाला, तेरी राह कटे ब्रजबाला। बड़ी देर भई नंदलाला, तेरी राह कटे ब्रजबाला। कोई न जाए कुंज गलिन में, तुम बिन कलियां चुनने को। तुम बिन कलियां चुनने को, तुम बिन कलियां चुनने को। तरस रहे हैं आज ये धरती, धुन मुरली के सुनने को। धुन मुरली के सुनने को, धुन मुरली के सुनने को। अब तो दरस दिखा दे नटखट, अब तो दरस दिखा दे नटखट, क्यों दुविधा में डाला रे। बड़ी देर भई नंदलाला, तेरी राह कटे ब्रजबाला। बड़ी देर भई नंदलाला, तेरी राह कटे ब्रजबाला। सभी माता मन से निवेदन, ताली आप बजाते रहो। श्री राधे। जिस पर तूने जन्म लिया, जिस पर तूने जन्म लिया, जिस पर तूने जन्म लिया। पूरा कर दे आज वचन वो गीता में जो तूने लिया, गीता में जो तूने लिया, गीता में जो तूने लिया। कोई नहीं है तुम बिन मोहन, कोई नहीं है तुम बिन मोहन, भारत का रखवाला रे। बड़ी देर भई नंद लाला, तेरी राह कटे ब्रजबाला। बड़ी देर भई नंद लाला, तेरी राह कटे ब्रजबाला। हरि बोल। बड़ी देर भई नंद लाला, तेरी राह कटे ब्रजबाला। हो बड़ी देर भई नंद लाला, तेरी राह कटे ब्रजबाला। हो बड़ी देर भई नंद लाला, तेरी राह कटे ब्रजबाला। बोले वृंदावन बिहारी लाल की जय, भागवत महापुराण की जय। बोलिए कृष्णचंद्र भगवान की जय। उमापति महादेव की जय। बांके बिहारी लाल की जय। लाल की जय, उमापति महादेव की जय, कृष्णचंद्र भगवान की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। चलो मन बंसुरी बजावे जी हाँ मोहना रे, राधा रानी नाचे झूम झूम। रास रचाए जी हाँ गोपी ग्वाला, मृदंग बाजे घूम घूम। मोर सुअना मृदंग बाजे घूम घूम। चलो मन बंसुरी बजावे जी हाँ मोहना, राधा रानी नाचे झूम झूम। रास रचाए जी हाँ गोपी ग्वाला, मृदंग बाजे घूम घूम। मोर सुअना मृदंग बाजे घूम घूम। चलो मन बंसुरी बजावे जी हाँ मोहना, राधा रानी नाचे झूम झूम। रास रचाए जिहाँ गोप ग्वाला रे, मृदंग बाजे झूम झूम, मोर सुवाना मृदंग बाजे झूम झूम। तरी हरे नहाना रे, नहाना मोर सुवाना, तरी हरे नहाना रे, नहाना, तरी हरे नहाना रे, नहाना मोर सुवाना, तरी हरे नहाना रे, नहाना। श्री राधे। रोना झोना, रोना झोना कदम के छैया। रोना झोना, रोना झोना कदम के छैया। नाच गोपी मन जोरे जोरे भैया। नाच मयूर मन जोरे जोरे भैया। रोना झोना, रोना झोना कदम के छैया। नाच मयूर मन जोरे जोरे भैया। कजली कछार जिहाँ नाचे पपी, राधा रानी नाचे झूम झूम। रास रचाए जिहाँ गोप ग्वाला, मृदंग बाजे झूम झूम। मोर सुवाना मृदंग बाजे झूम झूम। तरी हरे नहाना रे, नहाना मोर सुवाना, तरी हरे नहाना रे, नहाना, तरी हरे नहाना रे, नहाना मोर सुवाना, तरी हरे नहाना रे, नहाना। गोप ग्वाल संग रास रचाए, गोप ग्वाल संग रास रचाए, मधुर मधुर वो मुरली बजावे, मधुर मधुर मन मुरली बजावे। नाचे कछार जिहाँ नाचे पपीहा, राधा रानी नाचे झूम झूम। रास रचाए जिहाँ गोप ग्वाला रे, मृदंग बाजे झूम झूम। मोर सुवाना मृदंग बाजे झूम झूम। तरी हरे नहाना रे, नहाना मोर सुवाना, तरी हरे नहाना रे, नहाना, तरी हरे नहाना रे, नहाना मोर सुवाना, तरी हरे नहाना रे, नहाना। तरी हरे नहाना रे, नहाना मोर सुवाना, तरी हरे नहाना रे, तरी हरे नहाना रे, नहाना मोर सुवाना, तरी हरे नहाना रे, नहाना, तरी हरे नहाना रे, नहाना मोर सुवाना, तरी हरे नहाना रे। अरे भाई रे, अजी राम नाम की लूट है, लूट सको तो लूट जी, अंत समय पछताओगे जब प्राण जाएगा छूट जी। एक आध जने यादव भाई दोहा पारने के लिए आए हैं। अगर किसी को दोहा आता होगा तो। देख श्याम की काली घटा, मेरो मन होय गयो लटापटा। देख श्याम की काली घटा, काली घटा, मेरो मन होय गयो लटापटा। मेरो मन होय गयो लटापटा। मेरो मन होय गयो लटापटा। देख श्याम की काली घटा, देख श्याम की काली घटा, मेरो मन होय गयो लटापटा। मेरो मन होय गयो लटापटा। श्री राधे। कब से खोजूं बनवारी को, बनवारी को, गिरधारी को। कब से खोजूं बनवारी, बनवारी को, गिरधारी को। कोई बता दे उसका पता, कोई बता दे उसका पता, कोई बता दे उसका पता। मेरे मन हो गयो लटापटा, मेरे मन हो गयो लटापटा। बांके बिहारी की देख छटा, बांके बिहारी की देख छटा, मेरे मन हो गयो लटापटा। हो। राधे राधे। नेता बन गे सरपंच भैया, हाथी बन गे नेता हो। अउ त्रिगुण में आत्मा में कृष्ण कन्हैया हो। गदबद गदबद पंडा दौड़े। हो। भीम गदर मचाए हो। द्रौपदी के चीरहरण बर कृष्ण भगवान आए हो। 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 भोग लगाओ। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। जय। आओ भगवान के पहिली भोग लगा दन, 56 भोग भगवान में। भगवान 7 दिन तक सुंदर गोवर्धन ल भगवान हाथ में उठाए रथे। इही प्रकार से सुंदर माता ल 56 प्रकार के भोग खिलाथे। आज ये भोग भगवान ठाकुर जी में लगान, भगवान में स्पर्श करहूँ। ओम शर्करा खाद्य खाद्यानि च दधि क्षीरघृतानि च आहारं भक्ष्य भोज्यं च भो नैवेद्यं प्रतिगृह्यतां भो। भगवान में छुआ दो। हेलो, श्री राधे, श्री राधे। यह 56 भोग का जो आयोजन है, श्री सत्य यादव जी के यहाँ से हुआ है, है ना? और साथ ही साथ बूंदी प्रसादी का वितरण राम भरोसा जी बोरिया खुर्द वाले के द्वारा किया गया है। बोलिए श्री राधे। तोर चोला म लगे हे दाग रे, आना गंगा म नहा ले। इही भागवत म नहा ले। तोर चोला म लगे हे दाग रे, आना गंगा म नहा ले। तोर काया म लगे हे दाग रे, आना गंगा म नहा ले। आना गंगा म नहा ले, तन मन उजरा ले। आना गंगा म नहा ले, तन मन उजरा ले। तोर हो जाही बेड़ा पार जी, आना गंगा म नहा ले। तोर चोला म लगे हे दाग रे, आना गंगा म नहा ले। धान कस बइला तैं हा फंदा गे, मोरो मुड़ा ल धंधा गे ना। धान कस बइला तैं हा फंसा गे, चारों मुड़ा ले धंधा गे ना। मोह माया के बाजार में संग, जिंदगी ला अपन बिसा डारे ना। चल तभु कत गुनगान जिया न गंगा मना। तोर चोला में लगे हे कागरिया न गंगा मना। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। सभी लोगों से निवेदन है कि आरती में सम्मिलित होने की महान कृपा करेंगे, अपने अपने स्थान पर खड़े हो जाएंगे और सुंदर आरती में सम्मिलित होने की महान कृपा करेंगे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। भागवत महापुराण की जय। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। उमापति महादेव की जय। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। श्रवण में कुंडल झलकाला, नंद के आनंद नंद लाला। गगन सम अंग कांति काली, राधिका चंवर पड़ियाली। रतन में ठाड़े वनमाली, भ्रमर सी अलख कस्तूरी तिलक। चंद्र सी झलक ललित छवि श्यामा प्यारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। कनकमय मोर मुकुट बिलसै, देवता दर्शन को तरसै। कनकमय मोर मुकुट बिलसै, देवता दर्शन को तरसै। गगन सो सुमन राशि बरसै, बजे मृदंग ग्वाल निसंग। अतुल छवि गोप कुमारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी। घट भई गंगा, कलुष कलिहारण श्री गंगा, स्मरण ते होत मोह भंगा। बसी शिव शीष जटा के बीच, हरे अदित चरण छवि श्री बनमाली की। गिरधर कृष्ण मुरारी की, आरती कुंज बिहारी की। गिरधर कृष्ण मुरारी की, आरती कुंज बिहारी की। गिरधर कृष्ण मुरारी की, आरती कुंज बिहारी की। गिरधर कृष्ण मुरारी की। चमकती उज्ज्वल तट रेणु, बज रही वृंदावन वेणु। चहुँ दिस गोप ग्वाल धेनु, हँसत मृदुमंद चाँदनी चंद, कटत भव फंद टेर सुनि दीन भिखारी की। गिरधर कृष्ण मुरारी की, आरती कुंज बिहारी की। गिरधर कृष्ण मुरारी की, आरती कुंज बिहारी की। गिरधर कृष्ण मुरारी की, गिरधर कृष्ण मुरारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। बोले वृंदावन बिहारी लाल की। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। राम राम सीताराम सीताराम सीताराम, राम राम सीताराम सीताराम सीताराम। राम सीताराम सीताराम सीताराम, राम राम सीताराम सीताराम। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण, हे नाथ नारायण। नारायण वासुदेवा। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। भागवत महापुराण की। अपन अपन स्थान में तीन बार परिक्रमा कर लो। ॐ यानि कानि च पापानि जन्मान्तरितानि तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणायामहं पदे पदे। बोले वृंदावन बिहारी लाल की जय।